म धरे रहे तेनो चूराचूर। हाँ जी। अउ नीचे म दबे रहे तेनो चूराचूर। तेनो चकनाचूर। हाँ। तो बिचारा मन नीचे म दबे दबे कहे का? का कहे? बचाओ, बचाओ, बचाओ। जय हो। गदाधारी भीमसेन कहे, बचाने वाला कम से कम सामने म तो बुला। हाँ जी। देख दसा भीमसेन। हाँ। लड़े के तैयारी। हाँ। ओती बिचारा मन दबे दबे कहे का? का? मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, बोलन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भैया। हाँ, मर गे, मर गे, मर गे, मर गे, बोलन लागे भाई। ये दोनों दल में मर गे, कहन लागे भाई। अरे बचाओ। अरे बचाओ, कोई है, बचाओ, बचाओ, बचाओ। देख दसा भीमसेन, लड़े के तैयारी। दुशासन मन में सोचे हाँ। कि सेना सेना में अतका खलबली मचे हे। हाँ। हो सकथे पहलवान मन, पांडव मन कहीं पहलवान तो नहीं बुलाए? हाँ जी। पांडव मन बाहर से पहलवान तो नहीं बुलाए? हाँ। ये सोच के दुशासन आगे बढ़े। हाँ। अउ वही में जाके झपा गे, जेमे गदाधारी भीमसेन दबोचे रहा। वाह भाई वाह। का बतावां भाई, वही वही मेरा रे राम जय। ए दे बोला दे जी, वही समय वही मेरा राम जय। ए दे बोला दे जी, वही समय वही मेरा राम जय। गदाधारी भीमसेन दबोचे रहे। हाँ। दोनों सेना ला। हाँ। हाथ म धरे रहे तेनो चूराचूर। हाँ जी। तेनो चूराचूर। दुशासन मन में कहे। हाँ। हाँ। मैं तो सोचत रहेंव पांडव मन बाहर से पहलवान बुलाए हे। हाँ। ये तो गदाधारी भीमसेन। अच्छा। एक झन नहीं, दू दू झन ला मार के पटके हे। हाँ। अउ जब तक मैं आवाज नहीं दूं, तब तक गदाधारी भीमसेन छोड़ने वाला नहीं है। वाह भाई वाह। भीमसेन? हाँ। अजी ओ भीमसेन। हाँ। अरे मारे चिल्ला के या बोलेगा, कहना मानो हमार। ए भीमसेन। हाँ। तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। हाँ जी। इस सेना के साथ में कोई फायदा नहीं। वाह भाई। तब कृष्ण भगवान कहे, अब नहीं बाँचे ओखर ददा ह कहे। हाँ। ये कन्हैया हरे। ए वही समय वही मेरा राम जय। ए दे भीमा रे, वही समय वही मेरा राम जय। ए दे करिया रे, वही समय वही मेरा राम जय। दुशासन के बात गदाधारी भीमसेन सुने। हाँ। तब पीछे पलट गए। जाओ जी। जय हो। आज 17वां दिन के लड़ाई में हाँ। आज तोर मोर मुलाकात पहली बार हो। हाँ जी। तो बोल, कैसे लड़ाई लड़बे? हाँ। अउ फिर जब तैं सामने च म आ गे हस, हाँ जी। त ये बिचारा मन ला मैं मार के का करूं? वाह भाई वाह। धक्का मार के कहे, "जाओ।" का बोकर बोकर मुड़ देखत हे रे? हाँ जी। मोर संग म लड़ने वाला तो आगे हे। हाँ जी। दुशासन कहे, बाप रे बाप, अगर गदा युद्ध कहत हव, हाँ। तो गुरु द्रोणा मेर सीखे तो सीखे, भैया बलराम मेर एक्स्ट्रा जाके सीखे। वाह भाई वाह। तो भीमसेन के आगे मा गदा युद्ध में तो बिल्कुल जीरो हो। जय हो। तो भीमसेन के बात में कहे, अरे गदा युद्ध नहीं भैया, हाँ? लड़ना है तो मल्ल युद्ध हो जा। वाह भाई वाह। गदाधारी गदा ला अपन लेके पलट दिस। दुशासन घला अपन गदा ल रख दिस। जय हो। वो तो जंघा ला ठठावत हे। वो तो भुजा ला बड़ावे भाई। वो तो जंघा ला ठठावत हे भाई। वो तो भुजा ला बड़ावे भाई। वो तो पटकी के पटका होवत हे। वो तो अरे हो जाए। ये दे भुजा ला भुजा मा मिलावत हे। ये दे लाड़ा ला लागे भाई। ये भीमा अउ सेन दुशासन। ये दे लाड़ा ला लागे। दोनों के ओमन तेल लगाए रहे रागी। हाँ। का तेल लगाए रहे? सरसों तेल लगाए रहे। हैं? सरसों तेल। नहीं, माटी तेल लगा के आए। जय हो। लड़ाई झगड़ा के मामला हे। हाँ। लहसुन ला कड़का के सरसों तेल डाल दे। आय ना, फली तेल लगाथव, का लगाथव? हाथ गोड़ पिराथे त। तुहू मन कम नहीं हो, पति ला पटकी पटक करत हो, फट ले जान रही देखे। जय हो। मैं लड़ाई झगड़ा गोठ ला गोठियाथों, सेवा बर नहीं कहत। मन के बात ला कार बोल दिए भाई। आय ना। हाँ। त दूनों झन महाराज, हाँ। जब फिसली के फिसला होवय तब के जाके। जय हो। वो तो धक्की के धक्का। वो तो लड़न लागे भाई। छाती म मार पैर रख के दबो दे। उठा रे। अब भुजा ला धर के महाराज, धरा रा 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 रा। दुशासन कहे, "बचाओ, बचाओ, बचाओ। कोई है? बचाओ, बचाओ।" देख दशा भीमसेन, मारे के तैयारी दुशासन ला। हाँ। आ एती बेचारा दर्द म कढ़त रहे, बचाओ। तो देख के गदाधारी भीमसेन कहे, "अरे ओ नीच दुशासन, हाँ जी। याद कर ले, हाँ। जेन तोर प्राण की रक्षा करे।" वाह भाई वाह। तब फेर बेचारा दुशासन कथे, "हमला बचाओ, बचाओ, बचाओ।" तो वहां कौन सामने वाले आय? वहां कोई सामने में नहीं आय। हाँ। तब के दारी चिल्ला के मार गुस्सा के मारे भीमसेन कहे, "कोई है? कौन है पांडव दल में जो ये दुशासन की प्राण की रक्षा करे?" हाँ जी। अर्जुन कथे, "ले, कौरव ला कहे, कहे पांडव दल ला चिल्लावत।" जय हो। हैं? ये होश म नहीं हे का? फेर चिल्लावे, "कोई है? कौन है पांडव दल में जो ये दुशासन के प्राण की रक्षा करे?" वाह भाई वाह। फेर अर्जुन कहे, "देखत हस कन्हैया, एक झन दुशासन ला का पछाड़े हे, अपन आप ला शेर समझत।" जय हो। हे गिरधारी, हे बनवारी, हाँ। मोर रथ ला ओ भीमसेन के सामने म खड़े तो कर दे। हाँ। अरे महू तो बताओं कि वो शेर हवय तो ओखर भाई सवा शेर हवय। वाह भाई वाह। अपने छ माता कुंती के पेट ले नहीं होय होही, हमन तो होय। अच्छा। हैं? हाँ जी। तब के दारी कृष्ण भगवान पलट के अर्जुन ला देखे। का? कहे, "अर्जुन, तैं का करत हस? अरे भैया, गदाधारी भीमसेन के तो ताकत के अंदाजा नहीं हे तो मैं बताऊं।" का बात हे? अरे वही नरसिंह रूप धारण हे जो मैं भक्त प्रहलाद बर वो रूप ला वो खंभा में धारण करके फोड़ के निकले रहे। जय हो। अरे भैया, तहूँ देख अउ महूँ ला देखन दे, फालतू बड़बड़ा झन। जय हो। आज ना तो तोर गांडू धनुष काम आय अउ ना मोर चक्र सुदर्शन। वाह भाई वाह। अरे तहूँ देख भैया, महूँ ला देख। काबर? काबर? अर्जुन कथे, "कइसे कन्हैया, ये भीम ला देख के डरावत हस?" हाँ जी। कृष्ण भगवान कथे, "भीम ह मोले बड़े त मैं ओखर इज्जत करत नहीं हूँ। ओहा अइसे गुस्सा हे, अपन प्रतिज्ञा ला सामने म लाय।" वाह भाई वाह। तो अर्जुन के बात कृष्ण भगवान ला समझ नहीं आई तो कथे, कन्हैया, का बात हे? अई एला नइ जानन ददा मोर। काला नइ जाना, नइ जाना जी। कृष्ण भगवान कहे, ठाकुर के जात ठठाए भला जानत। हाँ। हैं? अरे ठाकुर जी तो कृष्ण भगवान स्वयं हे। हाँ जी। कहथे, भैया, मोरे कस धैर्यवान हो, तहूँ धैर्य धारण करना सीखो। हाँ। धीर में खीर मिलता है, अउ जादेच कहूँ डबका दे तो खिचड़ी बन जाता है। अउ जय हो। अई एला नइ जानय गजा मोर रतिया के झगड़ा। जोरदार ताली। भगवान कसम नइ जानस, तभे अतका कुरुक्षेत्र मैदान में पहुंचे हस। काला नइ जाने? है ना? हाँ। तो कहे अर्जुन ला, कहे जब धर्मराज हा लड़ाई होय से पहिली अपन पितामह ला, अपन गुरु ददा ला मिले गे तो तहीं टोकत रहे। हाँ। हैं? अउ जाने तहाँ ये दे गीता ला सुने ला शुरू कर दी। जय हो। अब आज ये फेर ये दे भीमसेन लड़ाई करे बर शुरू करत हे। हाँ जी। तब फेर बीच में टोकत हे। हाँ। येला नइ जाने हो, येला नइ जाने। येला नइ जाने हो, येला नइ जाने। काला काला नइ जाने हो, येला नइ जाने। येला नइ जाने हो, येला नइ जाने। अर्जुन कथे, "नइ जाना, नइ जाना कहिबे कि कुछु बताबे?" हाँ। आगू पाछू हे? तो कथे, "बोल, बोल, बोल, का बोलत हे?" तो कृष्ण भगवान कहे, "अर्जुन, का बात हे? भजन कीर्तन सार है और बाकी चीज बेकार है। भजन कीर्तन सार है और बाकी चीज बेकार है।" ताली ला बजाहा कि महीं बजाहा कथा तमुरा छोड़ के। भजन कीर्तन सार है और बाकी चीज बेकार है। मोबाइल ला झन फेंकिहा तहाँ बेकार है कहिके, वही तो हमर संस्कार है ना? तो कहे अर्जुन, क्या बात है? सत्संग में वो शक्ति है जो आज कुरुक्षेत्र मैदान में मैंने तुमको जो गीता का उपदेश दिया है, वो तुम्हारे लिए नहीं, किसके लिए? जन कल्याण के लिए दिया है। जय हो। और इनको गीता का उपदेश देने के लिए मुझे पहला आदेश हनुमान जी ने दिया। हाँ। और हनुमान जी के नाम से मैंने गीता का प्रचार प्रसारण किया है। जय हो। तो कहे का? हम न जानथन भैया, तैं का कहिबे तेला का तैं जानत हस। तो कहे का? का? दार रांधेंव, भात रांधेंव, घीव के डार रांधेंव। दार रांधेंव, भात रांधेंव, घीव के डार रांधेंव। ए, दार रांधेंव, भात रांधेंव, घीव के डार। ओ, दार रांधेंव, भात रांधेंव, घीव के डार रांधेंव। नारद जी, नारायण, नारायण कहिथे द्रौपदी ल कथे, द्रौपदी, आवा ए द्रौपदी। ते कोन कोती? ले, मोर कन्हैया, मोर गिरधारी, मोर बनवारी, मोर भाई कहत रहे। हाँ। ओ लड़ाई के झगड़ा म, ओ जिहाँ लड़ाई झगड़ा होवत हे। हाँ जी। अउ तोर प्रतिज्ञा जहाँ पूरा होवत हे, ते मोर तोर भाई कृष्ण हा जाके सत्संग कर। द्रौपदी कथे का? तो कथे हाँ। ओ चल ना सुनबे। ओ का का बतावत हे? द्रौपदी कथे का गोठ ला बता दिही दादा। द्रौपदी मन में कहे का? का? दार रांधेंव, भात रांधेंव, घीव के डार बघरा। दार रांधेंव, भात रांधेंव, घीव के डार बघरा। दार रांधेंव, भात रांधेंव, घीव के डार। ओए! दार रांधेंव, भात रांधेंव, घीव के डार बघरा। द्रौपदी कहे दार रांधेंव, भात रांधेंव, घीव के डारेंव बघरा। हाँ। अउ पांडव के संग म दिनमान बने रथन, मगर रात के होथन झगड़ा। जय हो। त कथे, झगड़ा? त कथे, हाँ। आ येला नइ जानय गा मोर रतिया के झगड़ा। येला नइ जानय गा मोर रतिया के झगड़ा ला नइ जानय। येला नइ जानय गा मोर रतिया के झगड़ा ला नइ जानय। जय हो। हे अर्जुन, भगवान कसम भाई, तोला एक ठन बात बताथंव, माँ कसम, तैं सुनबे त बताहूँ। का बात हे? अर्जुन कहे, बोल, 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 का बतावत हस तैं? तो कहे, सतयुग में ना, सतयुग में? हाँ। जेला जानव तेला मानव रे भाई। जय हो। तो सतयुग में एक ठन लइका होइस यार। कइसे लइका? कइसे लइका? हाँ। ले बता भला, कइसना लइका कथे? बिन ददा के लइका दादा। जय हो। बिन ददा के लइका? हाँ ता। हाँ, कुछ सप्रेम है प्रीतु पटेल के तरफ से 501 रुपये सप्रेम भेंट। बोल की श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। ताली ला तो बजाय करा ओ, सुकुरदुम हो जाथा ओ। हाथ गोड़ लमा लमा के बइठे हे बहिनी। आज आखिरी दिन हे ना। हाँ, कथे तहाँ कल जाने नइ रहा कोनो। आज तो हमार का स्थापना हे महाराज अयोध्या के? राम मंदिर के। आय ना? हाँ जी। फोन करे रहे राम ला, आ जाबे बेटा। हमरो एती काबर कृष्ण भगवान के पंडवानी करत हन। ओ महादेव के कथा मा बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो अर्जुन कहे, बिन ददा के लइका? हाँ। तो कथे, हाँ, सतयुग में बिन ददा के लइका। कइसे? त कोन ए? कोन ए? हाथ उठाओ। सतयुग मा बिन ददा के लइका कोन ए? कोन ए? कोन ए? मैं। जय हो, बजाओ ताली। देख, हाँ, सही बजाथे मानो, ओखरे डहर हो जाथे। ले बता, हमरो पार्टी के मन दू पार्टी हे का महाराज? हैं? त बिन ददा के लइका काखर ए, कोन ए? हैं? का कथे? जेन बताही तेला 100 रुपया दिए जाही। जय हो। अउ जेन गलत बताही तेमा चार ठा शून्य लग जाही। हाँ जी। भौजी कथे काय हा? हाँ जी। देखे ओला वो। हौजी कथे, भौजी कथे, पता नहीं पाथे। त सतयुग म कोन लइका ए? कोन लइका ए? हाथ उठा। ले। करन नो हे बेटी, ओ द्वापर युग म करन हवय, ओ तो सतयुग के गोठ ला गोठियात ह। जय हो। अउ मोला बिजरावत ह। हाँ, अइसे। बता दा, कोन लइका ए? बता दे। घर घर मा हवय गणेश देवता, निहुरा के मैं पैया। ओए, घर घर मा हवय गणेश देवता, निहुरा के मैं पैया लागा। घर घर मा हवय गणेश देवता, निहुरा के मैं पैया लागा। ओए, घर घर मा हवय गणेश देवता, निहुरा के मैं पैया लागा। बोल दे गणेश भगवान की जय। गणेश भगवान के चोचला करबो, छुछुआ मुसवा काय चोचला कथन। हाँ। कइसे बहिनी? कइसे? गणेश भगवान के चोचला। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। हाँ। माता है पार्वती, तोर ददा महादेवा। जय हो। एक दंत दयावान तो चार भुजाधारी। हाँ। अब मुसवा उपद्रव करत हे, मारबो त झन देहा गारी। जय हो। घर घर मा हवय गणेश देवता, निहुरा के मैं पैया। हे, घर घर मा हवय गणेश देवता, निहुरा के मैं पैया। बोल दे गजानन स्वामी की जय। तब ओहू पार्वती बिन ददा के लइका कइसे कर रहिस महाराज? कइसे? पार्वती शंकर भगवान बइठे रहे एक जगह। हाँ। बर के नीचे म। हाँ जी। कैलाश में बरगद के पेड़ के नीचे बइठे रहे। हाँ। अउ पार्वती कथे, स्वामी। क्या बात है प्रिय? एक ठन गोठ को गोठियाऊंगी कहा। गोठियाइए, गोठियाइए। बोलो, क्या बात है? तो कथे, देखो भाई, मोला लाज लगती है। अब काय लजाना शर्माना, पति में कहूँ। हाँ। तो नहीं, मैं कैसे बताऊँ? जय हो। मर्यादा के नाम नारी हो। हाँ। हैं? मर्यादा के नाम नारी और जिम्मेदारी के नाम पुरुष है। जय हो। जिस नारी में लाज नहीं और जिस पुरुष में जिम्मेदारी नहीं, उनका जीवन धिक्कार है। जय हो। तालियां बजाहा वो भौजी मन। आय ना? तो बहिनी हो, ओह तुहरेच मन बर मर्यादा बनाए हे। काबर? काबर? या देवी सर्वभूतेषु भूतेषु वह शक्ति रूपेण संस्थिता। संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, महाशक्ति नमः तस्यै नमो नमः। यह पुरुष मन बर स्तुति नो हे, नारी मन बर स्तुति हे। हाँ। या देवी सर्वभूतेषु, या देवा नहीं कहत हे, है ना? हाँ। तुमन देविया, तुमन देवय, त तुहर मन बर ज्यादा स्तुति, शक्ति आता। हाँ। कौन कौन शक्ति, हाथ उठा। काले कानन पेंडारी में लेगबे, बघवा म चढ़ा चढ़ा के, इखर मन के ट्राई लेबे। हाँ। महूं बइठे रहेंव बहिनी, बघवा म नहीं, कुकुर म। जय। ओहू कुकुर ह, हाँ। मैं कहे, "भाई दादा, मैं वइसना शक्ति नो हंव दादा।" मैं कहे, "I am sorry," अइसे कहे। मान गे। मैं कहे, "भाई गे दादा, मैं नो हंव रे।" बहिनी हो, तुहर मन से मैं विनती करथंव। का विनती हे? कि तुमन शक्ति के अवतार आ, तो जहाँ शक्ति का वास है, वही परिवार खुशहाल है। देखत हस हमर मौसी दाई ला, हलातेच हे मुड़ी ला, काय कहत हे बस। हैं? तो पार्वती ला जब शंकर भगवान कहे, पार्वती, तैं कोन कोती? ध्यान देबे मोर कोती। हाँ जी। पार्वती पूछत हे, भोला, का बतावंव तोला? अतका मुड़ी मुड़ी के माला पहिरे हा, काखर माला ए? त कथे, मेरे मुड़ी को खराब मत करो, कहत हे। जय हो। सब तोरे मुड़ी के पहिने हे माला ला। हाँ। तो कथे, कैसे? तो कैसे? कथे, का कैसे? बुझबुझी हस तैं। तो कथे, काबर बुझबुझी कहत हस? तो कथे, हाँ, मैं तोला शादी से पहिली एके बात कहे रहेंव। का बात? कि जैसा मैं रखूंगा वैसी रहना। जय हो। त तैं कोनो जनम म सोझ बाय नहीं रहे। हैं? दक्ष प्रजापति के यहाँ जन्म लिए, त कोनो दाई ददा अपन लइका ल गड्ढा म नहीं ढकेलय बहिनी। हाँ। आय ना? हाँ। सती ला बार बार दक्ष प्रजापति कथे, बेटी, तैं ह रानी नहीं, महारानी, सती महारानी अस। जय हो। दक्ष प्रजापति के बड़े पुत्री सती रानी। तेन हा ओ नारद जी ला गुरु बनाइस, तहाँ ओ भड़काइस, तहाँ महादेव डहर गइस। वही जो नारी अपने पिता के नहीं हो सकती, वो पति के कभी नहीं हो सकती। जय हो। जे नारी अपन पिता के लाज नहीं रखे, हाँ। तेन अपन जाके ससुराल में पति के बिल्कुल लाज नहीं रख सके। जय हो। शंकर भगवान समझ गे, जिहाँ ले गलती ला उठाए ह, तिहे जा सकलाबे कइसे। सती ह स्वाहा। जय हो। आय ना? हाँ। तो शंकर भगवान के बात ला सुन के पार्वती गुस्सा गे। काबर? देवी चल अकेला, पार्वती। ये कोन कोती? गुस्सा के मारे शंकर भगवान के स्थान ला छोड़ के हाँ। गुफा की ओर पहुंचा गया। अच्छा। देवी चल अकेला, गौरी महारानी, देवी पार्वती है, शक्ति के अवतारी, जगदम्बा भवानी, ये दे उमा भवानी, चल रद्दा डहर वो, गुफा माया देखे, कौन मैं बुलावा, बइला ला बुलावे, बइला हर आवे, बोले माता भवानी, आज्ञा देवा भवानी, तोरे मैं शरण नंदी बइला कथे, मैया, हाँ? तैं मोला कइसे बुलाए? तो कथे, देख ना, महादेव ह अइसे म अइसे हो गे, तइसे म तइसे। अई, त ये का गोठ? तो कथे, हाँ, तो एक काम करो। का बात हे? ओ मोर कई जनम के पिछले गोठ ल बताए हे। हाँ? अउ तैं अमर नइ हस कहत हे, महूँ कुछु साधना करंव का रे। जय हो। तो नंदी महाराज ला बइठार दिन, अउ नंदी महाराज ला बइठारे के बाद कथे, अजी ए नंदी महाराज, यहाँ किसी को अंदर आने मत देना। अउ नंदी महाराज पूछी हलावत बइठे। जय हो। अउ पार्वती भीतरी में चल दिन, अउ नंदी महाराज बइठेच हे। जय हो। शंकर भगवान पहुंच गे। आगे भोला गा ये दे आगे गा। अलख निरंजन। बोल बम। नंदी महाराज देखे, अरे, हाँ? आगे भोला गा कइसे आगे गा। हाथ में त्रिशूल डमरू। हाँ। अउ रेंगत आवत हे। अच्छा। आहा। अंगे भभूति मिर्गन छाला। डमरू ला वो बजावे कइसे? अलख निरंजन। बमक बमक भोला। हाँ? आकाश ले उतरत हे तुहर डोला। जय हो। शंकर भगवान कहे, मैं कुछ काम से आया हूँ। नंदी महाराज कथे, क्या काम से? तो कथे, अंदर के भीतरी में पार्वती माता बैठी हुई है। जय हो। और आपको अनुमति नहीं है। शंकर भगवान कथे, बइला काखर हस? त कथे, तोर। खावत काखर हस? तोर। जय हो। त दांत ला कइसे निपोरत हस मोर त? अम्मा, अम्मा। शंकर भगवान कथे, तोर पापा बेटा, अइसे। जय हो। तोर अम्मे तो खोजत हरे, कहाँ कहे रे? तब जाके पार्वती, का बतावां भाई, वही समय वही बेरा राम जी हरि। ए बोलत जी, वही समय वही बेरा राम जी हरि। पार्वती। ए बोलत जी, वही समय वही पानी में मंत्र वहन करत रहे। हाँ। अउ पानी के परछाई ला देख के हाँ। पार्वती मंत्र वहन करत रहे। हाँ। ओम क्लीं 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 चामुंडाय विच्चै नमः। शंकर भगवान कथे, एह टोनही सिखाथे का रे? अउ वो ध्यान म हवय। हाँ। ओम क्लीं क्लीं क्लीं। शंकर भगवान के गा तिड़ी बिड़ी। पार्वती, ए पार्वती। ते कोन कोती? अरे मारे चिल्ला के या बोलेगा, कहना मानो हमार। अरे काम ला झन कर पार्वती, ये तोर बस की बात नहीं। अच्छा। ये भवानी हगा। वही समय वही बेरा राम जी। ए जे बोला तेरे, वही समय वही बेरा राम जी। ए जे गुना थे जी, वही समय वही बेरा राम जी। पार्वती गुस्सा के मारे आँख लाल लाल हो गे। हाँ? सोच विचार लगाइन हाँ जी। कि ये मन मोला ना अइसने जुर मिल के खिल्ली उड़ावत हो। हाँ। देखिया भूत धरथे कोनो ना। बरे कल्लू तैं। हैं? हाँ। भूत धरथे त कइसे करथे हो? कइसे? कोन कोन ला धरथे भूत? हाथ उठा। अई, नइ धरय तुमला भूत परेत? काय झन ला देवता धरथे? हाथ उठा। काय झन ला देवता चढ़थे कथों? अब कहाँ चढ़ही, वो तो बघवा चढ़े, तुँहर ऊपर थोड़ी चढ़ही कथों मैं। जय हो। अरे हाँ, देखो, हाथ ले कथे बघवा हवो। त पार्वती समझ जथे, अउ पार्वती अमावस्या के रात में अपन सिसका ला, मइल ला छोड़वा के, अउ बिना बता चेता के गुफा मेर पहुंच जथे। जय हो। मन के बाते मन मा सोचय ना। पार्वती अपन मइल से एक पुतला बनाथे, जइसे एक मूर्तिकार पैरा के ढांचा बना के तैयारी करथे, वइसने ओ मइल के पुतला बनाथे। अब पुतला ला बनाए के बाद जीव पार देथे, ओ लइका प्रकट हो जाथे। आई, वो लइका, हाँ। कथे, जो आज्ञा मातेश्वरी, मैं कौन हूँ? What is your name? Parvati कथे, बेटा, मैं गौरी हूँ अउ मोर गणना से तोर उत्पत्ति होहे, तुम्हारा नाम गणपति होगा। जय हो। बोलो गजानन स्वामी की। जय। मन के बातें मन में सोचेगा। ये बोला ना लागे भाई। बोल दे गजानन स्वामी की। अउ पार्वती कथे, मैं गौरी हूँ और मेरे गणना से तुम्हारा उत्पत्ति हुआ है। आज के बाद तुम्हारा नाम गणपति रखा जाएगा। बोल दे गजानन स्वामी की। हाँ, कुछ समय भेंट आप है परम सम्मानी महेंद्र लोनिया गुरु जी की तरफ से 501 रुपये सप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। त वही ला चिन्ह डरे हे महाराज। काला? गुरुजी ला? गुरुजी ला। गुरुजी बेचारा दिन भर शुरू रथे, हैं? हमरो नोनी पीला मन दिही देखबे झोंके नहीं सक। नोनी पीला हमर कमजोर हे। कोन ला? सात भांवर पाछू पाछू किंदरथा, बात झन करिहा। कैसे वा? काखर रीजनल शादी होय, हाथ उठा। रीजनल शादी, रास बरन मिला के, परिवार मन ला देखा के, पानी ग्रहण कतका जोर होही महाराज, बतावा तो, कतका जोर बिदा होही महाराज, बतावा तो। आय? ओला रीजनल शादी कथे। ये कतेली चढ़ गे, ये कतेली चढ़ गे, हो देव उतरा, मड़वा म दुई तेली चढ़ गे, दुई तेली चढ़ गे, हो देव हो देव नारायण। रइहा। तुमन के तेलिया हो? तीन तेलिया। वाह। तुमला पूछत। मोला बताइस हे। हाँ बहिनी, के तेलिया? देखे, मैं बताए। छे सात तेलियन का। अरे सरनेम ला नहीं पूछत हवं वो, वो चढ़े वाला तेल ला कहत। हैं? कै तेलिया? तीन तेलिया। आय ना, तीन तिगड़ा काम बिगड़ा का, चुप रह। हमन चार तेलियन। तुमन कै तेलिया बहिनी? पाँच तेलिया। कतका चट रही तोर पैसा ला तो काटिहंव मैं ह कहिथे। कैमरा वाले भैया, तुमन के तेलिया हे कतका? पाँच तेलिया, पाँच तेलिया। पूरा डब्बा के तेलन कहत, ले बता भला। तीन तेली चढ़ गे, चार तेली चढ़ गे, हो गे। हो गे नारायण। मड़वा म तो रीजनल शादी वाले हाथ उठाओ, जेखर अइसने अइसने शादी होय, तेल हरदी मिर्चा चढ़ाय होही ते मन ला कह। अउ नकली शादी वाले कै झन? अउ नकली शादी वाले कोन आ कथे? जेन हा दाई ददा के सलाम नइ करे, पढ़े ला जावत हे एक झन, अउ ओती ले आवत हे लइका धर के तीन झन। हम और वो, अउ एक ठन ये, ओइसने वाले मन रीजनल शादी वाले नो हैं। मैं तुझको भगा लाया हूँ तेरे घर से। तेरे तुझको भगा लाया हूँ तेरे घर से, तेरे बाप के डर से, तेरे बाप के तोर दाई के डर ले। बाप के डर से, तेरे बाप के डर से। तो बहिनी, रीजनल शादी वो संस्कृति संस्कार हे। अब कहाँ पाबे? महाराज मन ला खरीद डरत हे दाई, कई झन मन वो। रास बरन ला मिला दे महाराज, ओला मैं प्रेम करथंव। माँ कसम, दिल दिया है तो जान भी देंगे कहत। अउ नहीं तो फेर तोर जीव ला ले देंगे कहत। महाराज मिल गे, रास बरन मिल गे बेटा। अब वो रास बरन नहीं मिले हे। छोकरा के कुकुर रासी अउ टूरी के बिलई रासी। धरा रा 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 रा। वइसने शादी वाले मन सकी रथे दादा। कतका बजे आओगे जी? कई झन मन महाराज, छोकरी मन हा मोबाइल धर ले रही, "हेलो बाबू, हेलो बाबू।" अब तोर सत्यानाश होवय। तैं होने वाला दूल्हा ला बाबू कहिबे त हम बाबू काला कहिबो? जय हो। हैं? तैं आजकल चरित्र हो नवा नवा हो, ले बता भला। तैं दूल्हे ला बाबू, "हेलो बाबू, कितना समय आती?" त तोर बाबू काय फुग्गा बेचे जाय? अब ओहू टूरा मन, "हेलो सोना।" ओती जीना हराम करत हे ओह। "हेलो सोना।" ओ भाई के चारे दिन में ना, ओ सोना के रेट बाढ़ गे, 23 के ह 24 म चल दिस। तो शंकर भगवान कहे, "ये लइका हो तो गए तो सही, मगर ये लइका खतरा है।" जय हो। तो कहे, थोड़ा देखे जाए। शंकर भगवान पहुंच गे महाराज। धरा रा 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 रा। शंकर भगवान कथे, का? हाँ, हाँ, what is your name? माई भोला कहा। जय हो। कैलाशपति। कैलाशपति का मतलब होता है, उहाँ कतका तपस्या करत गिन हे, ते मन जाथे भर आवय नहीं लहुट के, आज ले कैलाश में बताथे। वही कैलाशपति, संत मन के लाश में बैठने वाले को कैलाशपति कहा जाता है। जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। शंकर भगवान के बात ला पार्वती समझ गे का? मन के बातें मन मा सोचय गा। कहे आज कुछ अलहन होने वाला है। हाँ। अउ शंकर भगवान पहुंच गे। शंकर भगवान कहे, "ओ बालक, कौन हो?" वो लइका कहे, "आपको क्या मतलब?" तो कहे, "अच्छा, छोटा सा बच्चा है और मेरे प्रश्नों का उत्तर टेढ़ा मेढ़ा देता है।" अच्छा। तो कहे, "सोझ बाय बताओ, कौन हो?" शंकर भगवान कहे, "भैया, पार्वती मोर बाई हे, अउ ओला खोजे ले आए हंव।" हाँ। गणेश भगवान कहे, "पार्वती ह तो मोर दाई हे, जय हो। मैं ठेका में आए हंव।" जय हो। मन के बातें मन मा सोचय गा। ये बोलना लागे भाई। बोलो श्री राम जय। शंकर भगवान कहे, "पार्वती मोर बाई हे भैया, ओला खोजे ले आए हंव।" गणेश भगवान कथे, "पार्वती ह तो मोर दाई हे भैया, जे बइठे हंव।" जय हो। माँ कसम रे, यहू लइका हक खवा दिन मोला कहा। शंकर भगवान गुस्सा के टरक दिन, कहिस, "ये तीन हक को हटाओ, राज हक, नारी हक और ये बाल हक।" जय हो। शंकर भगवान गुस्सा के मारे कैलाश में पहुंच गे। हाँ। बइला ह देख के कथे, "स्वामी, क्या हो गया?" तो कथे, "क्या नहीं हुआ है, जाओ देखो," कहत हे, "वो बच्चे को हटाओ और रोड से तिरियाओ," कहा। जय हो। तब के दारी बइला हा धरा रा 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 रा। अम्मा, अम्मा, बाबू धरा। अम्मा। बइला ला देखिस ना अम्मा कहा, कहिस, "अम्मा नहीं, तोर बाबू भेजे हे," कहा। धरिस पूछी ला बइला के महाराज। वो तो धीरे धीरे वहाँ पूछी घुमावत। बइला के पूछी ला नान कन लइका घुमा धरे। ओहा धीरे धीरे वहाँ पूछी घुमावत। जहाँ बैठे कैलाशपति जावे वहाँ। अम्मा फट ले आगे। शंकर भगवान कथे, "अपन पापा मेर आगे बेटा।" जय हो। तोला अम्मा ल खोजे ल भिड़ाए रहे, त तैं अपन पापा मेर। देख दसा बइला के, यहाँ इंद्र लोक ले इंद्र ऐरावन हाथी म आवय भैया। देवी देवता में खलबली मच गे गा। येती ब्रह्मा जी आगे। हाँ। ब्रह्मा जी हंस में चढ़ के आगे महाराज। हाँ। अब ब्रह्मा जी जब आइस ना, तो ब्रह्मा जी कथे, "बेटा, का बात हे दाई? छोटा सा बच्चा हो, ज्यादा जिद्दी अच्छा नहीं होता।" ब्रह्मा जी ला देखिस त गणेश भगवान कथे, "ओ बाबा, आप कौन हो?" तो कथे, "बेटा, मैं सृष्टिकर्ता ब्रह्मा हूँ।" तो कथे, "कतका पढ़ते हो?" "कतका पढ़ते हो?" कथे, "ले, पढ़ाथंव बेटा, मैं तो सामवेद, अथर्ववेद, वो का का वेद वाला सब ला पढ़ के धरे हंव रे।" ब्रह्मा के 10 भुजाएं हैं और 10 भुजाओं में चार हाथ में तो चार वेद पुराण ला धरे, पांचवा में कमंडल धरे हे, छठवा में दवात धरे हे, सातवां में कलम धरे हे, आठवां में कमल फूल धरे हे अउ 10वां में जयमाला धरे हे। चले आहा ब्रह्मा देव के सेवा, चले आहा ब्रह्मा। हम बच्चे हैं, लड़के हैं, लड़कपन हमारे में रहेगा। और आप, तोर उमर टर गे, पर गे, लर गे, रेंग दे। छोटा बच्चा जान के मुझको ना चमकाना रे। छोटा बच्चा जान के मुझको ना भड़काना रे। ब्रह्मा जी कहिस, सही बात हे, सियान आदमी हुरदर दिही त काय करिहा कहत। जय हो। पाक गे चुंदी ह बाबा, टारिन कहत रेंगिस ब्रह्मा। ब्रह्मा जी जब रेंगिस ना, त एती तमूरा ल धर के कोन आगे? कोन आगे? तोर बाई नहीं आई? लक्ष्मी नारायण नारायण हरि। ओ लक्ष्मी नारायण नारायण हरि हरि। नारायण नारायण। ये खबर ला लेके कैलाश के खबर ला पहुंचा दिस बैकुंठ मा दादा। शेष सैया मा विष्णु भगवान ढल गे हावय गा। नारायण नारायण। विष्णु भगवान कथे, कहाँ डहर ले आवत ह नारद जी? नारा लगात। तो कहे, स्वामी, अब नारद का मतलब होता है नारा लगाना, है ना? हाँ। मैं आपका दास हूँ और यहाँ आपके स्वामी का वहाँ अपमान हुआ है। जय हो। तो कहे, कहाँ? कैलाश में। विष्णु भगवान कहे, कैसे? तो कथे, एक छोटा बच्चा आया है और ना जाने महादेव का कितना अपमान कर दिया है। जय हो। तब के विष्णु भगवान गरुड़ ला कथे, "ए गरुड़, हाँ? का बोकर बोकर मुड़ देखत हस यार?" हाँ जी। अरे एती आ। गरुड़ कथे, "का हे स्वामी?" "अरे आ भैया, आ, कैलाश जाना हे।" गरुड़ महाराज अपन पंख ला फैला के धरा रा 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 रा। उड़िया के हेलीकॉप्टर जैसे दादा, आहा। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की। अब विष्णु भगवान पहुंच गे। अब विष्णु भगवान कथे, कैसे? कैसे? तै कोन अस जी? त कथे, क्यों, क्या काम है? तो कथे, देखो बालक, तुम छोटे बच्चे हो और मैं नहीं जानता तुम किसके पुत्र हो। जय हो। मगर लगता है तुम पवित्र नहीं हो। गणेश भगवान कहे, एक बार अउ बोलो तो, क्या बोले हो? तो कहे, हाँ, तुम जिसके पुत्र हो, परंतु तुम पवित्र नहीं हो। जय हो। कहीं ना कहीं खंडित है तुम्हारे अंदर, क्योंकि तुम्हारा सब चीज तो ठीक बना है, परंतु हो सकता है महादेव की कृपा ना हो, तो तुम्हारा जो सिर है ना, वहाँ संबुद्धि नहीं है। जय हो। इसलिए मैं तुमको बार बार कहता हूँ, महादेव के शरण में चले जाओ, नहीं तो ये गदा ला देख ले, इही गदा म ठठाहूँ, तोर ददा याद आ जाही। जय हो। गणेश भगवान ला ले तो, ले तो मार, कैसे मारबे तेला? ए का करबे? अपन सहत भले सहत बहिनी। What nonsense, my foot कही त नहीं, आहा, कहित रे होती रे। तब के दारी बीडी फूल ये दे धरिस गदा ला। आ, दादा। तोर खटिया रेंगावा मैं तेन हा। जय हो। तब के विष्णु भगवान अउ वही मेर गदा ला छोड़ के भैया कनिहा ला धर के बैकुंठ पहुंच गे गा। लक्ष्मी ला कथे, "ए लक्ष्मी, आव, आव, आव।" तो कथे, "क्या हुआ स्वामी?" "दो मैं चरण दबा दूं।" "अरे चरण ला झन दबा, कनिहा दबा।" कैसे लागत हे वो, कैसे लागत हे, कैसे लागत हे वो, कैसे लागत हे, कैसे लागत हे वो, तुहला लागत हे ना। रहा। लक्ष्मी कथे, "स्वामी, कैसे लागत हे? बुखार आवत हे का?" विष्णु भगवान कथे, "हमला काय बुखार आही लक्ष्मी? हैं? उहाँ कैलाश गे रहेन, हमी ला गदा म ठठा दिन, नानकन लइका रहिन हे, हैं? अउ कैलाश म का होथे ना का?" लक्ष्मी ह गुस्सा के मारे अपन देवर में पहुंच गे। लक्ष्मी जी ह शंकर भगवान ला देवर मानथे। उमापति महादेव की। हाँ, कुछ संप्रेम आए हैं। श्री राम दरबार के तरफ से गुप्त दान 501 रुपए संप्रेम भेंट। बोल श्रद्धा भक्ति की जय। और हमारे दीदी किशोरी आराध्या जी की मम्मी माता श्री की तरफ से 501 रुपये सप्रेम भेंट, आपके पीछे बैठी है। बोल की श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। हाँ, यह पंडवानी आप जो देख रहे हैं, यूट्यूब में श्री पथिक चैनल पर सीधा प्रसारण किया जा रहा है। अधिक से अधिक शेयर करें, सब्सक्राइब करें। यह पंडवानी यूट्यूब चैनल पर प्रसारित किया जा रहा है। ओ काय सब्सक्राइब का दबा, दबाहा कहाथे वो, समझे करा। और आप सभी लोग दिल थाम के बैठेंगे, आप लोगों के लिए चाय का व्यवस्था किया जा रहा है। मगर अदरक ह कुचराय भर हे, आय ना? ला बेटा, हमर ससुर बेटा ध्यान देवत। दिल थाम के बैठे, चाय का व्यवस्था किया जा रहा है। अउ काय दिल थाम ही बैठे तो हे बिचारी मन। यही बहाना में रुकही कम से कम। आय ना? तो नहीं। कहे का? लक्ष्मी जी शंकर भगवान मेर पहुंच गे, कहे भोला। का बतावं तोला? तोर को जन कैलाश में का होथे ना का? हाँ। तोर भैया ला कतका ठठा हे। जय हो। शंकर भगवान जब ठठा हे कहिके सुनिस ना, अपन त्रिशूल उखाड़ी तो कहिबे बहिनी। जय हो। त डमरू ह बाजे लागे। पार्वती जान गे मोर आँखी फरकत हे। मोर जौहर हो गे दादा। जय हो। आज कुछ अलहन होने वाला हे। काबर? काबर? कैलाशपति के डमरू बाजत। तब के शंकर भगवान मंत्र वाहन करे, ऐ विनाश त्रिशूल, जिस बालक ने मेरे आराध्य देव भगवान नारायण को तकलीफ दिया है, जिस सिर पर उनकी बुद्धि ना हो, उस सर से उस अधर कर दो धड़ ला, कहाथे सीधा। धरा रा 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 रा। बोल शंकर भगवान की। विनाश त्रिशूल पहुंचे लगे। आहा। अउ शिव पुराण में ओखर वर्णन हे बहिनी, तो कहे शास्त्र में बताए गे हे हाँ। कि शंकर भगवान जइसे त्रिशूल धरथे ना, हाँ। अउ डमरू ह बाजे ला शुरू होथे, तो पार्वती के आँखी ह फरके शुरू हो जाथे। जय हो। अउ जइसे त्रिशूल ला छोड़थे, हाँ। तइसने पार्वती ह पानी म बूड़े रथे, त पानी ला ओह छोड़थे। जय हो। अउ जइसे त्रिशूल धीरे-धीरे ओ लइका मेर जाथे, वही प्रकार पार्वती हा गुफा के बाहर आथे। जय हो। जइसे वो त्रिशूल ओ लइका के नरी मेर आथे, हाँ। ओइसने पार्वती हा गुफा के बाहिर में आथे। जय हो। अउ जइसने वो त्रिशूल ओ लइका के गला ला अद्धर कर देथे, वइसने पार्वती बाहिर निकल जाथे। जय हो। बोल दे दुर्गा मैया, जय। बोल दे गौरी गणेश भगवान की जय। हाय, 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 हाय। मेरी संतान को किसने मारा? मैं माँ हूँ, एक माँ ही जानती है कि संतान का दर्द होता क्या है। 9 महीने तक इस संतान के खातिर मैंने ना जाने कितना नियम धर्म पालन किया, खिला पिलाकर इतनी बड़ी की हूँ मैं। मेरे संतान को आज इस देव सभा में बेदर्दी से शरीर से धड़ अलग। तब के जाके पार्वती कहती है, सुन लो, ये देव सभा निर्लज, सुन लो, सच सच बताओ, जहां ब्रह्मा, विष्णु और कैलाशपति विराजमान है, सच्ची सच्ची बताओ, मेरी संतान की हत्या किसने की? नारद जी कहिथे, सत्यानाश हो गे। अभी काखर लइका हे कहत रहे, पार्वती ह मोरे लइका हे कहत। जय हो। शंकर भगवान ला तीर म जाके नारद जी कथे, भोला, का बतावं तोला? एक बात बतावा मोला। काय तुहरे लइका हे? शंकर भगवान कथे, मोर लइका रहितिस त मैं नइ छीनतेंव जी। एला नइ जानन गजमोत रतिहा के झगड़ा। एला नइ जाने गजमोत रतिहा के झगड़ा ला नइ जाने। एला नइ जाने गजमोत रतिहा के झगड़ा ला नइ जाने। बोल शंकर भगवान की। जोरदार ताली माता पार्वती और गणेश भगवान के लिए। ये सब परमात्मिक लीला है जो आपके समक्ष इस प्रस्तुति रखी गई है। अर्जुन कथे, कन्हैया, क्या बात है? सही में यार, बिन ददा के लइका होगे, बड़ा ताज्जुब के बात हे। शंकर भगवान पूछे, पार्वती, ते कोन कोती? ध्यान देबे माँ कसम मोर कोती। ए सही तोर लइका हे? हाँ। तो कथे, हाँ स्वामी। त मैं ओखर ददा कइसे नइ जानंव? तब कथे, ते जान, ते तो दुनिया के अंतर्यामी अस ना, अपने घर ल नइ जानस। नारद जी कथे, ले, बढ़ई के घर म टूटहा खटिया, डॉक्टर के घर म डॉक्टरनी ल कैंसर, आय, मिस्त्री घला देखबे चूहा। अब ये दुनिया के करता धरता संहार करता हा अपनेच लइका के मर्डर कर दिस, हाफ मर्डर नहीं, फुल मर्डर करे हे। जय हो। एला नइ जानय हो, एला नइ जानय। एला नइ जानय हो, एला नइ जानय। काला काला नइ जानय हो, एला नइ जानय। एला नइ जानय हो, एला नइ जानय। पार्वती कथे, स्वामी, जिंदा कर दे लइका ला ना, ठीक हो जही, नहीं तो भगवान कसम तोर सृष्टि ला नाश नहीं कर दूं तो मोर नाम पार्वती नहीं। जय हो। पार्वती ला कथे भोला हा, सुन, ए अंदर के तरी के भीतरी के गुफा म काय करत रहे तेला बता, जेमा तोर पति हा आए के लायक नहीं रहिस। सही सही बताबे तो तोर लइका ला जिंदा कर दूहूं, नहीं तो फेर चांटत। जय हो। तो पार्वती कहे, सही? तो कथे, हाँ। पार्वती कहती है, स्वामी, आप तो कहते थे ना कि तुम अमर नहीं हो, वही अमर के चक्कर में मैंने धर्म का स्थापनी करने के लिए यह कार्य मैं की हूँ। तो क्या कार्य की हो? ये बच्चे को, त बिन ददा के लइका हो आगे। हमन जगत के दाई ददा अन, अउ त अइसने करबे हो? तो कथे, काय करत रहे? तो कथे, टोनही सीखत रहे। शंकर भगवान कहिस, बन गे रे, बीच म मंत्र ला ओखर अधूरा कर दियो का कही। नहीं तो टोनही मन मारे जानथे, जियाए नहीं जाने, तो बन गे कहा। जय हो। शंकर भगवान कहिस, पार्वती, एखरे बर तोर यह गति करे हंव। अउ एला नइ जानय गजमोत रतिहा के झगड़ा। एला नइ जानय गजमोत रतिहा के झगड़ा ला नइ जानय। एला नइ जानय गजमोत रतिहा के झगड़ा ला नइ जानय। ओ, ओ, हाथ उठा के ताली बजा। जय हो। होय, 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 होय। अर्जुन कहे, सतयुग म बिन दाई ददा के, ए बिन ददा के लइका होथे, त त्रेता युग म? कृष्ण भगवान कथे, उहाँ तो अउ झन पूछ का। कइसे? सतयुग म बिन ददा के लइका, अउ त्रेता युग में बिन दाई अउ ददा के लइका फट ले होगे दादा। जय हो। कइसे? होगे बन परिताऊ काय कइसे? भाई ओमन भगवान हे, ओमन करा चमत्कार, तुम झन करिहा, नहीं तो अत्याचार हे। है ना? त त्रेता युग में बिन दाई अउ ददा के लइका होगे। काखर लइका हे ओ? बिन दाई ददा के लइका, कथे बही तोर लइका नहीं पूछत दाई। इशारा करथे तेला कहा, नहीं कहा था नो। बिन दाई अउ ददा के लइका त्रेता युग म काखर हे? कोन हे? कोन हे? तोर तो खटिया ल रेंगा, हाँ, वही डहर, पार्वती के पास। त्रेता युग में काखर लइका हे बता? आज कहाँ स्थापना हे? बोल दे मर्यादा पुरुषोत्तम भगवान की जय। श्री राम जय राम जय जय। श्री राम जय राम जय जय राम। जय श्री राम जय राम जय जय। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम बजाइए ताली। जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। लखन सिया राम चंद्र की जय। मही भर ठेका म आए हंव, चाय ल थोरी पीहा तुमन। जेन बजाही ताली, ओखर भाग्य नइ होवय। चटके रहा कोंटा म तुमन, चटके रहा, वो तो चिन्हत हे भगवान ह। जेन बजाही ताली, ओखर भाग्य नइ होवय खाली। अउ भगवान कसम, जेन नइ बजाही ताली, ओखर खीसा होही खाली दादा। जय हो। जा, ओखर घर म चोरी हो जाय, हमला का करे पड़ही? भगवान जान डरथे, ये हाथ काम नइ दिही त काय खर्चा थोरी करही। आय ना, राम नाम की लूट है, लूट सके सो लूट। कोन कोन लुटाय हे अयोध्या म जाके? अयोध्या बर कोन कोन दान पुण्य करे, हाथ उठाव। अरे एक मुठा चावल भी देहे ना बहिनी हो, प्रभात फेरी निकाले रहिन गली गली म ना, कतका सुंदर हमर देश ला सजावत हे हमर सरकार। सरकार हमरे बर तो सजात हे ना भाई, त जुर मिल के काम ला उठाना हे। काबर वो राजा हे, अउ हम उनके प्रजा हैं। बोल दे सत्यनारायण भगवान की जय। ये टूरी मन कहाँ जाथे बीच ले उठ के वा? ये कथा ला बीच ले छोड़ के जहा ना, भगवान कसम ओला जिन भूत धरथे, मैं नहीं जानंव बाबा। ओ डहर, अमली डहर भटकत रही, जा तुमला धरा हे, एक कोठा मुर्की अट्टा भूत हमला का करी। नहीं, चाय ला देखे जाथे, बनिस के नहीं बनिस के। चाय ला देखे जाथे? हाँ, कतेक देरी हे के? कि पार्ले जी बिस्कुट ला बोर बोर के खाबो लेहे जाथे। चाय भला, आय, कई झन तो चाय वो सूट नहीं करे, गैस। जय। तो महाराज, चाय का मतलब होता है चाह से पीना। अउ मारे गिला दे देता, तब वइसना चाय थोरी पीहा वो। आय ना बहिनी, त देखा, आज अतका बड़े कथा यज्ञ रचे गे रिहिसे, ये सब तुहरे मन बर तो आय। किशोरी दीदी हमर कतका सुंदर शिव पुराण, श्रीमद् भागवत कथा अउ रामायण कथा, हर चीज कथा कथे, आय ना? त वो कथा ह तुहरे बर तो आय, आय ना? त यहू याद रखिया, कोन कोन कथा सुने, हाथ उठाव। कथा कोन कोन सुने हा? इखर बर जोरदार ताली दादा। जय हो। हे परमात्मा, ये कथा को धारण करने वाले, सेवन करने वाले, अपने जिंदगी में उतारने वाले के सारे दुख, दरिद्र, कष्ट, चिंता, बाधा, संकट, काल कलेश को हरो, सुख संपत्ति प्रदान करके इन भक्तों का कल्याण करो। उमापति महादेव की जय। अब ये शिव पुराण की कथा ला सुने, हाँ, अब ये त्रेता युग पहुंच गे। अउ त्रेता युग में राम भगवान ला 14 साल के बनवास होइस। काबर? काबर? ओखर ददा ला आशीर्वाद दे रहे। कौन? कौन? सरवन के दाई ददा मन आशीर्वाद दे रहे कि हे राजन, हे दशरथ, तुम निसंतान हो और तुमसे परमात्मा ने कुछ अपराध करवाया है, जो मेरा पुत्र मारा गया, वो तुम्हारा दोष नहीं, क्योंकि जगत के मालिक कभी गलत नहीं करता। जय हो। जो भी करता है, अच्छे के लिए करते हैं। त आजकल कहाँ पाबे, कई झन मन, "दीदी, हमन बड़ पूजा पाठ करथन," तब बोले, "पेरावत हन बहिनी।" पेराहा जे वइसने पूजा करिहा त, हैं? पेराहा जे काबर? काबर? शक्कर के भोग लगावत हे। कोन कोन लगाथा दूनों टाइम भोग भगवान मन ला? अपन घर में कौन भगवान को भोग लगाते हैं, हाथ उठाओ। तुमन बोजथा गटागट, हैं? त जेन गटागट बोजही तेने मन भोगही। काबर? काबर? बहिनी, पहिली के हमर दाई मन चूल्हा म भात रांधय ना, त वो चूल्हा के डबकत भात ल थोकन डाल दे। ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा। सब देवता खाहा। वो तो नइ आय बिचारी, गुरु मंत्र तो आय। ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा। ओइसने बहिनी, भगवान मन भोग लगाय, कतको झन खाय मगर गम नइ पाय। जय हो। आ येला नइ जानय गजामूँह रतिहा के झगड़ा। येला नइ जानय गजामूँह रतिहा के झगड़ा ला नइ जानय। येला नइ जानय गजामूँह रतिहा के झगड़ा ला नइ जानय। बहिनी, मैं जीवन की कहानी बतात हँव, ध्यान से सुनिहा, अंतिम प्रस्तुति होगी। बहिनी गायिका, तोर भांटो ला पानी दे दे, खांसत हे वो। कोरोना हे आवत त डराथा, मोरो जी धक धक करथे, खांसथे। जय हो। अइसे तो डरथे वो। आ यहाँ खांसना जुरुम हे। अच्छा। हैं? मास्क लगा के गाय कर ना। हाँ। हैं? बस, ओतके भर तो जानथे हो। तो राम भगवान को आशीर्वाद किसने दिया? श्रवण के माता पिता ने कहा, ऐ दशरथ जी, निसंतान हो और मैं तुम्हें संतान का आशीर्वाद देता हूँ। बस गलती यही मेर होगे कि जो मोर लइका प्रतिज्ञा करे रिहिस के अपन माँ बाप ला मैं चारों तीरथ यात्रा करवाहूँ, वही यात्रा ह अधूरा होगे। त कथे, एक काम करबे, दशरथ कथे, रिश्ता म तो तैं मोर जीजा जी अस कहत हे, परंतु मोर संतान होही तेला दादा, मैं चारों दिशा के यात्रा करवाहूँ कहे गा। तब वो 14 साल के बनवास काखर बर गे रिहिसे? काखर बर? श्रवण कुमार के खातिर। श्रवण हा चारों धाम अपन दाई ददा लेगहूँ कहिके बिचारा प्रतिज्ञा करिस हे, ओ प्रतिज्ञा खंडित होगे, तेला राम भगवान हा अपन ददा के कर्जा उतारे बर, ओ पाप से ओला मुक्त करे बर 14 साल के बनवास चारों यात्रा करे हे। जय हो। लखन सिया राम चंद्र की जय। अब यदि 14 साल के बनवास राम भगवान जाके आ तो गए, अयोध्या में स्थापित होगे कहत हे। जय हो। और उसी अयोध्या में जानकी का अपमान हुआ। काबर? काबर? बहरे सुआ मजा ले ले खोल। ए, बहरे सुआ मजा ले ले खोल ना। बहरे सुआ मजा ले ले खोल। ए, बहरे सुआ मजा ले ले खोल ना। मजा ले ले खोल, मजा ले ले खोल। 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 नानकन मिट्ठू ला सीता जी हा सोन के पिंजरा म धांधे रहे अउ पिंजरा म बंद कर दीन। सुआ कथे, "माँ, ये क्या कर रहे हो?" तो कथे, "बेटा, मैं तोला अतका पालन पोषण करत हंव, सोन के पिंजरा म, सोन के कटोरी म खाय ल देत हंव, चित्रकोटी दूध रोटी, बोल बेटा मिट्ठू, तपत कुरु, तपत कुरु बोल।" मिट्ठू कथे, "तहीं का तपत हस मोला।" अरे, what is your name? बिचारी कथे, I am Janaki. तोला कोई जानकारी नहीं है। जय हो। I am Janaki कहा। तो कथे, कैसे? अगर आपको जानकी जानकारी रहता ना कि मैं उड़ने वाला पक्षी हूँ, वन में शोभा मेरी होती है, अगर ये सोचते तो मुझे इस राजमहल में नहीं रखते। और तुम अपने स्वार्थ के खातिर, अपने महल को शोभा बढ़ाने के खातिर एक पक्षी को कैद किए हो। जाओ, मैं भी बिना जोड़ी का हूँ, उसी प्रकार तुम भी राजमहल का सुख ना देखो। बहरे सुआ मजा ले ले। बहरे अपमान होवत हे भैया। हाँ जी। जी हाँ, आज अयोध्या में स्थापना दिवस मनावत हे गा। भाई। तो जानकी समझ गए, ए अयोध्या मन, अयोध्या के वासी के कारण मोर पति 14 साल के बनवास गइस, है ना? अपन माता पिता के आज्ञा पालन करिन। हमन सोचेन कि अयोध्या वासी मन हमला देख के सुख रही, परंतु वही अयोध्या में आज फूट डाल दिन मोर पति राम के हृदय में। अउ ठुसुर फुसुर गोठियावत हे कई झन मन, "हाओ, एहा कोन ए ओ?" त कथे, "सीता तो आय ओ।" एहा काय सीता, एखर सत्य नहीं हे तेन ह। चुप रह। सत्य नहीं, मुंह कम पर जाय। देवी ए, देवी, ओहा काय देवी ओ? लंका म रहिथे, हाँ? ये दादा। त कहे बहिनी, ओ सीता जी ह ना लंका म रहिन हे, त कहिस बहिनी अग्नि परीक्षा ले डरे हे। त कथे अग्नि परीक्षा से कुछ नहीं हो सकथे। दशानन के संग म एको मंत्र ल सीखे रहिस होही त अग्नि म नहीं भूंजइस होही, नहा के। त एक झन कथे, "हाँ बहिनी, सही कहत ह।" त एक झन का कहथे? तैं सुनत हस बहिनी? वो दे, अब कपड़ा का धोवत हे, धोबी घाट का धोवत हे एक दूसरे ला, तैं नहीं जानत बहिनी। एहा वही दशरथ के बेटा ए। कोन? जेला मर्यादा पुरुषोत्तम राम कथे। ओह घोषणा कर दिस कि सुनो अयोध्यावासी, कि मेरा बड़ा बेटा राम राजा बनने वाला है। तोरन फटाका और मेवा मिष्ठान बनाओ, आंगन गली को सजाओ और मेरा पुत्र को राज मुकुट पहनाओ। ओतका बात ला सुन के राजा राम अपन पिता के बात ला जान दिस भैया कि मोला घर के बड़े बेटा समझत हवय गा। राजा राम समझ गे कि मोर ददा ह मोला बड़े बेटा समझत हे, अउ मैं ह बड़े बेटा नो हंव। हमन पांच भाई अउ एक बहिनी होथन। अब मोर ददा ह मोला समझत हे बड़े बेटा, चार भाई राम के कौड़ी के नाम श्याम के। तो कहे, ये दशरथ हा अपन बाई के चक्कर म भगवान असन ला बनवास दे दिस, अउ यहू राम हा अपन बाप के आज्ञा के पालन करे बर चल दिस, त ओखर ददा हार्ट अटैक म मर गे। जय हो। अब आज वही गलती ला राम करत हे। का? का? अरे भरत ला तीर म बइठारतिस, त समझ आतिस, लक्ष्मण ला तीर म बइठारतिस त समझ आतिस, शत्रुघ्न ला तीर म बइठारतिस त समझ आतिस, अपन बाई ला तीर म बइठारे हवय गा। सीता का वहां अपमान होने लगा और भगवान समझ गए कि मोर सीता ला कुछ कहत हे, राम हा कुछ बोलने वाला रहय तेन नहीं बोलिस। का बतावा भाई, वही समय वही बेरा हे, राम जय हरि। कहे, हे स्वामी, हाँ? 14 साल वनवास के आने के बाद हम तो सोचे अयोध्या में हमारा मंगल होगा, हमारा चर्चा और बड़ाई होगा, अयोध्या में अपमान हो रहा है। राम भगवान कहिस, तुम महाशक्ति और परम शक्ति और आदि शक्ति हो। अब हमारा कार्य और दूसरा है, उसको भी करेंगे। हम जिंदगी भर राजा तो नहीं बनने वाले। एक काम करो, आने वाले भविष्य को तुम बताओ और जाओ। जानकी समझ गए कि मोर स्वामी कहत का हे। लक्ष्मण को कहे, लक्ष्मण जी, हाँ जी, रथ में बैठा के जानकी को जहाँ जानकारी लगे, जानकी को पूछना और ले जाना। वो दे लक्ष्मण ह गा। चल दूहूं गा। ओ चिरई के आह लगे काला? सीता जी ला। जय हो। ओ 14 साल बनवास आए के बाद फेर बिचारी बन म चल दिस। अउ ठक ले देख डरिस कोन? कोन? कोन देख डरिस? तुंहर ससुर। बोल दे वाल्मीकि महाराज की जय। आगे भवानी ये दे आगे गा। जानकी जी गठरी बोठरी धर के बन ठन के वाल्मीकि जी कहिस, भवानी आप प्रणाम करिन। तो वाल्मीकि कथे, नहीं, प्रणाम मत करो। तो कैसे? अब मैं सीता नहीं, ना जानकी नहीं, मुझे अब, मैं वन की माता हूँ, वन देवी हूँ। जय हो। कोई पूछे तो जानकी मत कहना, ना सीता मत कहना, क्योंकि वही सीता की ऋण उठाकर मैं यहाँ आई हूँ। मैं इस बोझ को नहीं उठा सकती। अब इस वन में आई हूँ। अब वन में आगे कुछ दिन के बाद एक झन लइका होइस लव नाम के। अब वो लइका ला सुंदर पाल पोस के बड़े करिन, अतका बड़ बाढ़ गे, मड़ियाए लगिन। और जानकी जी सुंदर जीवन ला आनंद पूर्वक मनाए लगिन। वही भवानी जगदम्बा, ये बोला ना लगे भाई, वही जानकी जी कुछ दिन के बाद कथे, गुरुजी, मैं स्नान जात हंव, आप मन लइका ला देखिहा। जय हो। अब वो बिचारा हा रामायण ला लिखत रथे। कोन? वाल्मीकि जी। बोल वाल्मीकि महाराज की जय। ये रामायण मा, तारो मोरो रेमट चुचुआवत हे ओ। सर्दी म का लगा हा बहिनी, लगातार हो गे ओ। ये रामायण मा फूल बरसय ओ, रामायण मा फूल बरसय। रामायण मा फूल बरसय। रामायण मा फूल बरसय हो, रामायण मा फूल बरसय हो, रामायण मा फूल बरसय। वाल्मीकि समझ गे कि अब लीला चालू होने वाला हे। काबर? लव नाम के लइका तो हो गे। हाँ। अब कुछ लीला प्रभु और करत हे। बइठे हे सीतापति रामा, रामायण मा फूल। हे, बइठे हे सीतापति रामा, रामायण मा फूल बरसे। बइठे हे सीतापति रामा, रामायण मा फूल बरसे। हे, बइठे हे सीतापति रामा, रामायण मा फूल बरसे। लइका ला देखबे कहिके लइका ला छोड़ दिस महाराज अंगना म। हाँ। अब लइका कथे, "अम्मा, महूं जाहूं।" भइगे बेटा, मैं स्नान के आवत हंव। स्नान मतलब का होथे? आय? छत्तीसगढ़िया। सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया। सबले बढ़िया। कहे ले कुछु नइ होय वो, करिहा त तो खटिया ला आगी म जोर दिहा तेन मन। पलंग में सोते हैं, अइसे कहाथे। तब जाके वो लइका के जिद्दी ला देखिस भइया। हाँ जी। कइसे सीठा हो गे, ताली बजा महाराज। कमजोर हे लाल भाजी हे तोर। हाँ, कुछ समय में आए। रायपुर वाले तोर मौसी, हमर मौसी सास के तरफ से 500 रुपये सप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। हाँ, अउ चौधरी परिवार के पूरा नान्हे नान्हे लइका मन के तरफ से 501 रुपये सप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। हमर फूफू सास घलाव आए होही कर। यह पंडवानी यूट्यूब चैनल श्री पथिक चैनल पर सीधा प्रसारण किया जा रहा है। अधिक से अधिक शेयर एवं सब्सक्राइब करें। आप लोगों के लिए चाय मिल गया ना? चाय मिला कि नहीं? पति मन बर चैनल ला बनाए। तो कम से कम जोर से जयकारा तो लगाए, ताली तो बजाए। बोल उमापति महादेव की। त ये दे बहिनी, ओ लइका ला सीता जी धर के लेगे। हाँ। देवी चला अकेला। नान के लइका ला धर के देवी लेगे। हाँ। अब वाल्मीकि लइका ला खोजत हे, कति कति दादा। जानकी जी लइका ला छोड़िस कति गए। अब वो लइका नहाथे, ठंडे ठंडे पानी से झन नहाया कर बेटा, जुड़ा जाबे। ओ लुरु लुरु। अब वाल्मीकि कहाथे, जौहर होगे रे लइका ला बेंदरा भालू तो नइ खा दिस। त वो देवी के डर मा अपन कुश ला निकाल के, जेन कुश में साधना करे, वही कुश ला निकाल, कुश याने आसन रहे बइठे के, वही कुश ला जइसे मूर्तिकार मूर्ति बनाए बर पहिली पैरा के ढांचा बनाथे, ओइसने कुश के ढांचा बना दीन। ओए! अब वो लइका ला जीव पार दीन। देवी आवय अकेला, जगदम्बा भवानी, मोर देवी महारानी, के कारण लइका धरे तो हावय, वो ह चलय भवानी, चारों देखय भवानी, लइका काखर खेलय, वो ह अंगना म दाई, वाल्मीकि ला देखय, वहू हाँसय भवानी, ये ह लइका यो कोने, घरे आवंव कइसे, लगत हवय दाई, दूनों के जोड़ी बिना हवय। ए लइका ह हमरा लइका के दिखत हे, छोटे दादा। वाल्मीकि अकबका गे। आई, ये लइका त धर के लात हस। हाँ। ये लइका ह कोनो शेर भालू खा दिस होही कहिके मैं डर के मारे बना दे। जय हो। तो कहे, हाथ जोड़ के कहे वाल्मीकि जी हा, ए जानकी सीता जी, आप आदि शक्ति हो, हाँ। जगत की माता जगदम्बा हो, जगदीश्वर की आप स्वयं शक्ति हो। माँ, मैं धोखे से, मैं इस कुश के द्वारा इस पुत्र का निर्माण किया है। ये आपको भी जानकारी नहीं, ना मर्यादा पुरुषोत्तम राम को जानकारी नहीं, इसे आप स्वीकार करें माँ। बोल दे कुश महाराज की जय। त कुश ह कोन ए? बिन दाई अउ ददा के लइका ए, तेला सीता जी, जगदम्बा माता, सीतापति राम चंद्र की जय। भगवान स्वीकार करिन। कौन? मर्यादा पुरुषोत्तम राम। आज आप मन के समक्ष ये कथा ला रखे हंव कुश के, जेन ह बिन दाई अउ ददा के आय। तो दाई ददा हो, ए कहानी म ये समझ आथे कि कोई पक्षी ला बंधन में मत रखो। अपन स्वार्थ के नाम लेके कुकुर ला पोसत हन, चिरई चुरगुन ला रखे हन, कबूतर रखे हन, खरगोश रखे हन, कछुआ रखे हन, लक्ष्मी आही कहिके कतका श्राप मिलही, तेला कुटुंब परिवार भोगही, तब जानही। जय हो। अरे जेला रखना हे तेला रखा नहीं ददा हो, गाय गरुवा ला तो कोठा बना के रखत नहीं, हाँ, कुकुर के मुड़ चाटत। कृष्ण भगवान कहते हैं, अर्जुन, अयला नहीं जाने गजा मोर रतिया के झगड़ा। एला नहीं जाने गजा मोर रतिया के झगड़ा ला नहीं जाने। एला नहीं जाने गजा मोर रतिया के झगड़ा ला नहीं जाने। ओए, ओए। जय हो। चाय ला पियावा। कोन कोन नहीं पाए हे चाय ला? धरा, धरा, धरा। कहे अर्जुन, क्या बात है? ये तो त्रेता युग की बात है और द्वापर युग में तो कहे कन्हैया, अउ कुछ बाँचे हे द्वापर मा? हम तो खुदे खड़े हन द्वापर मा। तो कहे, हे पार्थ, द्वापर युग की कथा में याद रखना, जब जब नारी पर अत्याचार होता है, तब तब मैं अवतार लेता हूँ। अवतार लेता हूँ। त ये बात ला सुन के नारद जी कहे, "नारायण, नारायण।" कहे, "करिया बिलवा, कलुठवा, रउता खानदान के दूध दही ला खा के मस्तियावत हस।" हाँ। ले तो काय कहाथा, फेर दोबारा बोला। तो कहे, "अर्जुन, जब जब नारी पर अत्याचार होता है, तब तब मैं अवतार लेता हूँ।" नारद जी कथे, "रा तो, रा तो, रा, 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 रा। कोन नारी पर अत्याचार होहे?" तो कहे, "देवी द्रौपदी के प्रति अत्याचार हुआ।" तो कहे, "अच्छा, वही द्रौपदी जो एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, पांच पांच पति वाली है।" जय हो। तो कहे, "हाँ, तभी तो पंचकन्या में सती नाम की गिनती आती है।" तो कहे, "देखा है, आजकल के नारी झन बिगाड़िहा ना।" कई झन मन कहि डरिन मोला, "दीदी, हाँ, वो द्रौपदी ला कैसे सती कथे?" हमर ससुर बेटा कहत रहे, कैसे? वो दिन पंडवानी में कहत रहे, पंचकन्या में अहिल्या, तारा, कुंती, मंदोदरी और द्रौपदी। जय हो। और द्रौपदी के पांच झन पति कथा, वइसने नारी मन सती होथे। कैसे? नहीं समझाथा गोठ ला? आय ना? तो कहे, "जब जब नारी पर अत्याचार होता है तो मैं अवतार लेता हूँ।" काबर? काबर? द्रौपदी के चुंदी ला झींकिस हे अउ ओढ़नी ला खींचिस हे, तो महाभारत करे कन्हैया, ओहा पांच झन वाले पति तब बन गे। तोर बहिनी के द्रौपदी के चुंदी ला झींकिस हे, ओढ़नी ला खींचिस हे, त महाभारत करे। अउ कहिथस कि नारी पर अत्याचार होगा तो अवतार लूंगा। अब के नारी पर अत्याचार शुरू करे, शुरू कर दिन दादा। जय हो। कैसे? तो कैसे, कैसे? तो कहिस, द्रौपदी के चुंदी ला झींकिस हे, ओढ़नी ला खींचिस हे, त महाभारत करे। अब आजकल के वही नारी ह चुंदी ला कटवावत हे। ये दे, अब मैं कटवा नहीं हों दाई, बुलबुल झन कहिहा मोला ओ। ये जटा जुट अतके भर हवय खरा ना। अब वो जान रहिस मोर फैशन ला, लिपस्टिक ला जब मैचिंग में लगाथे त चुंदी ला कैसे नहीं रे? ए ओखरे दे दाई, आय ना? त आजकल के नारी चुंदी ला कटवावत हे, ओढ़नी ला फेंक के टी शर्ट पहिन के बाजार जावत हे। जावत हे, टूरी मन ह आवत हे कि नहीं आवत हे, तेला दाई ददा काम नहीं पावत हे। अयला नहीं जाने गजा मोर रतिया के झगड़ा। तैं तो कहत रहे करिया कि जब जब नारी पर अत्याचार होगा तो अवतार लूंगा। काबर? काबर? तोर बहिनी के चुंदी ला झींकिस हे, ओढ़नी ला खींचिस हे, तो महाभारत करे। अउ आने वाले भविष्य में टूरी मन चुंदी ला कटवाही अउ ओढ़नी ला फेंक के टी शर्ट पहिन के बाजार जाही। जाही, आही कि नहीं आही, तेला दाई ददा गम नहीं पाही। तो कहे नारद जी, याद रखना, जो हो रहा है, अच्छा हो रहा है। जो होगा, अच्छा होगा। और जो होने वाला है, बहुत अच्छा होगा। नारद जी कथे, अच्छा, ले तो एक बार अउ बोल, कहा, का कहत तेला? तो कहे नारद जी, जो हो रहा है, अच्छा हो रहा है। जो होगा, अच्छा होगा। और जो होने वाला है, बहुत अच्छा होगा। नारद जी कहिस, जेन दिन तोर बहिनी के लुगरा तिराथे, ओ दिन तो बने हो रहा था का? जेन दिन तोर बहिनी के लुगरा ह तिरा रहा था, वहू दिन तो ठीक हो रहा था, काबर बीच में झपाय गे रहे हो? माँ, धरा रा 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 रा। साड़ी के ऊपर साड़ी। बचाओ। तो यही कहा कृष्णा। है, कहना और करना अंतर है कल्लू। कहे तैं कहत हस ना गीता मा, ये गीता के सुनने वाला सब मिलही, मगर करने वाला कोई नहीं मिले। अभी किशोरी दीदी हा अतका सुंदर शिव पुराण कहे हे, ओला सब सुनत तो हवय सही, कई झन लइका मन गांजा पियाथे, दीदी कहिसे का कहिथे, शंकर भगवान गांजा पीते हैं, शंकर भगवान उज्जैन में ओ थोकन चेपटी लगाते हैं। त यहू नहीं बताइस होही टंकी ल धरे दुनिया कहिके। हौला ल घला बोले रहता है कोठा। वो तो कैलाश म चढ़े, तुमन छानहीच म चढ़े रहता दिन भर कथों मैं। आ वो ह तो जग के कल्याण खातिर जहर ला पी ले रिसे, तुमन काबर पट ले नहीं पिया कथों मैं। जय हो। हैं? ओखर बर नहीं, ओ मन करे त चमत्कार, हम करे ते अत्याचार। एला नहीं जाना हो, एला नहीं जाना। एला नहीं जाना हो, एला नहीं जाना। काला काला नहीं जाना हो, एला नहीं जाना। एला नहीं जाना हो, एला नहीं जाना। तो कहे अर्जुन, ये द्वापर युग की कहानी है, याद रखना, मर्यादा का नाम नारी है। मर्यादा के नाम नारी है। मैं कौन सा श्रृंगार में हूँ? सुकुरदुम। 16 सिंगार। कौन सा सिंगार? अउ तुंहर तो चारे सिंगार म अकबकाय हो, हा कथों मैं। हैं? आई सोलहो सिंगार करे महामाया। देखे रतनपुर के महामाया दाई हा, अइसे गोड़ ला टांगे हे, है ना? अइसने गोड़ ला टांगे हे। हरैया, ककनी, टोड़ा, सुर्रा, करधन अउ करन फूल पहिरे हे, है ना? हाँ। ये हमर बिलासा सिंगार हे बहिनी, हैं? त याद रखना कि नारी मन हा मर्यादा के नारी आ। त बहिनी हो, तुही मन टी शर्ट ला पहिन ले हा, तुही मन फुल पैंट ला पहिन ले हा, तुही मन जूता ला पहिरिहा, त छोकरा पीला मन लुगरा पहिन के थोरी किंदरही। जय हो। त बहिनी, नारी के परिचय देवा, है ना? आजकल के बेटी ला इतना भी मत पढ़ाओ जो संस्कार और संस्कृति को भूल जाए। जोरदार ताली बजा हो, सुकुरदुम हो जाता हो, है ना? तुमन देवी है बहिनी, तो छत्तीसगढ़ म रहिथा, अपन परंपरा और नियम ला मत तोड़िहा। काबर? तुहरे से संसार के पहचान हे। यहीं पर कथा को विश्राम करते हुए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। तोर मुरली मा जादू, तोर बंसी मा जादू, तोर मुरली मा जादू, तोर बंसी मा जादू, तोर नैना मा जादू लगे कन्हैया जगलानी हे। ओखर बेंजो मा जादू, हारमोनियम मा जादू, तबला मा जादू, ढोलक मा जादू, ओखर पैड मा जादू, ओखर कैमरा मा जादू, सुनैया मा जादू लगे कन्हैया। वृंदावन बिहारी लाल की। बोल दे वृंदावन बिहारी लाल। कैसे? का कहिके तैं आए जगत मा, का कहिके तैं जाए। का कहिके तैं आए जगत मा, का मा तैं भुलाए। राम भजन ला गाहूं कहिके ये दुनिया मा आए। राम भजन ला गाहूं कहिके ये दुनिया मा आए। ये दुनिया मा आके बेटा माया मा भुलाए। ये दुनिया मा आके मनवा माया मा भुलाए। जेन एला गाही, अच्छा। अड़बड़ सुख पाही। जेन एला गाही, अड़बड़ सुख पाही। ये जेन एला गाही देवा, वोही तोला पाही। जेन एला गाही देवा, वोही तोला पाही। तर जाही भवसागर ले पार। ओए, ओए, ओए। गाले रे राम भजन। ओए, ओए, ओए। गाले रे भगवान भजन। ओए, गाले रे सिया राम भजन ला, गाले रे भगवान भजन ला। जय हो। हाय, हाय, हाय। बहिनी, ताली ला म्यूजिक में बजाहा, बस मैं 10 मिनट अउ गाहूं। का कहिके तैं आए जगत मा, का लेके तैं जाबे। का लेके तैं आए जगत मा, का लेके तैं जाबे। राम, गेंव, सॉरी, मिस्टेक हो जाथे गाय बर ओ मोला ओ। अब सियान आदमी बहिनी, 40-42 के होगे, नहीं होगे? पढ़ेस मोर संग म, हाँ कथा तो। ए पढ़े महाराज, हैं? मोर अतका पढ़े होही कथों मैं। कतका पढ़े? कोन ला, तोला कथों? तोला कथों। ओ अपन जमाना के वैजयंती माला हे। अब मैं तो श्रीदेवी, अउ देख ले, अब मोला तैयारी नहीं। फुर्तीला वही कूदत हंव, नाचत हंव ओ। एक झन श्रीदेवी मरे, दूसरइया थोड़ी मरही। आय ना? त मैं कतका पढ़े कथस? कतका पढ़े? कौन सा सन चलत? 2024। ओतके कन पढ़े हंव दादा। जय हो। 24? हाँ, त? कैसे पढ़े 24 ला? हाथ गोड़ लमा के पढ़े हंव। भात खा के पढ़े हंव। कई दिन ले स्कूल ले भाग भाग के पढ़े हंव। सूत देवन पढ़े घर। पेट पिरावत हे वो, पेट पिरावत हे ना, पेट पिरावत हे, पेट पिरावत हे वो, पेट पिरावत हे। एमा करंट थोड़ी हे कथों। चटकिस त मुंह कथों। कई ठन लिपस्टिक मोर ओही म मिझल गे। ओ, एला कार्निस ला झन देबे ना, माइक ला ओला। अब जूठा के थोड़ी लिही बिचारा मन। फेर महाराज मन गावत हे त नहीं। त बहिनी, महाराज मन का कथे? का कथे? सबे महाराज नहीं कहा रे भाई। हाँ, कहइया मन ला कहत। खींचे के मंत्र। हैं? कई झन हमर महाराज मन तो देवत हे बिचारा मन, कोन कोन लेगा चंदा, आ जाना कहत हे, तोला चंदेच म 35 डिसमिल देवा, हाँ कह। हमर शिव भैया कहि दिस, कैलाश भैया नहीं कही, हाँ। कोन कोन चंदा मांगे हे, आ जा, हाँ। अउ राकेट म भेजवाए रहे, 35 डिसमिल खरीद डरे हो। जय हो। तुम्हारा चंदा मांगे नहीं पड़े, तुम्हारा चंदेच म भेज दियो। जय हो। है ना? त बहिनी, कई झन मन महाराज मन कथे का, क्या लेके तैं आए जगत मा, क्या लेके तैं जाए? का लेके तैं आए जगत मा, का लेके तैं जाबे? का लेके तैं आए जगत मा, का लेके तैं जाबे? ओए, का लेके तैं आए जगत मा, का लेके तैं जाबे? का लेके तैं जाबे बेटा, का लेके तैं जाबे? का लेके तैं जाबे, का लेके तैं जाबे? कहिथे ना महाराज मन, ए खींचे के तरीका हे, मंत्र हे, मंत्र वो, मंत्र हे। क्या लेके आए जगत में, क्या लेके जाओगे? जना मना सबे दान दक्षिणा वही धराओगे। हैं? क्या लेके आए जगत में, क्या लेके जाओगे? तो मैं कई झन ला कथंव, तुमन टेंट ला घलाव लात हो ना महाराज, माइको ल धर के लात हो हा। ओखरे बर तो मांगथन ता। अपन बर थोड़ी मांगथन। महाराज बहिनी चिढ़त हे। इहा तो लंकापति रावण के आय दादा। देख तो हमर बहिनी हा पैसा दे ला आत का महाराज? ले ला जाथे। हैं? आवत हे का वो? अउ नहीं देहा त बोलवा देहा जय बहिनी। काबर? तुहरे मुंह ला देख के आय। है ना? काबर हरियर हरियर देथा त मनो हा हरियर रथे। अउ नहीं देवा सूखा त परिया हा सूखा। मुट्ठी बांध के आए जगत मा हाथ पसारे जाए। मुट्ठी बांध के आए जगत मा हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए जगत मा हाथ पसारे जाबे। मुट्ठी बांध के आए जगत मा हाथ पसारे जाबे। हाथ पसारे जाबे। ए, पसारे जाबे रे मनवा, हाथ पसारे जाबे। ए, हाथ पसारे जाबे रे मनवा, हाथ पसारे जाबे। ए, हाथ पसारे जाबे रे मनवा, हाथ पसारे जाबे। उलट डरिस का पैसा ला हो। बहुत सुंदर। लक्ष्मी के मोर बर स्वागत करिस बहिनी, ताली बजावा इखर मन बर। हे परमात्मा, एमन पैसा नो हे महाराज। काय? बिनबे झन कथों मैं हो। अपन बहिनी ल कहे हंव बिन लेबे कहिके। कोन? कलाकार ला कलाकार समझथे। हाँ। अरे हव जी, हव जी का, हव जी कथस कि भौजी कथस, तेला नहीं समझत। है ना? त बहिनी हो, ये संसार है, है ना? ये संसार में रहना है तो अपने संस्कार को बताना है। पहिली के डोही डौकी मन आवय त अतका मुंह ला ढांके रख, खंभा म झपउल। अउ आपके मन? थोड़ा दिन होथे त अतका, एक ठन लइका होही त अतका, अउ पढ़े लगे त कोई मतलबेच नहीं हे घाटा। त एहू टूरा मन वही बताय ना, मांग ला जब तक नहीं भरे रहे त हर मांग ला पूरा करथे, अउ मांग ला भरी तहाँ चांटा। अउ एला नइ जाने गा जम्मो रतिया के झगड़ा, नइ जाने। एला नइ जाने गा करते हुए जय हिंद, जय भारत। जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ मन तो आवत हे काय हो? हेलो, हेलो। अब हमन ला अच्छा, अच्छा, दीदी। हाँ। Hello, hello. Dileshwar, hello, hello. एक बार किशोरी दीदी के लिए जोरदार ताली स्वागत करेंगे। सिया राम, राम, राम। बोल किशोरी महारानी की जय। सिया राम, राम, सार्थ हो जाओ। राम, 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 सिया राम, राम। थोड़ा सा वॉल्यूम उठा ले। राम, राम। श्री सीताराम राधे। अभी कथा ल विश्राम नहीं करना तो किशोरी जी के आगमन हो तो शुरू होही। एक बार किशोरी जी बर जोरदार ताली बजा दो आप सब। हाँ, अब हाँ, किशोरी जी आई हैं, अब तो खूब कथा का आनंद वो भी लेंगी, खूब यूट्यूब में उनको सुनती भी हैं। जब हम लोग बनारस गए थे बिलासपुर से, बिलासपुर से बनारस जब हम लोग गए थे, तो पूरे बिलासपुर से निकलते तक, बिलासपुर से जब यहाँ सेल्फ गाड़ी का शुरू किए गाड़ी, तो यहाँ से आपकी वो कार्यक्रम सीपत वाला पूरा रूपरेखा देखते, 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 देखते और सब कार्यक्रम को देखते, देखते पूरा बनारस तक गए हैं। तो वो किशोरी जी, मैं और हमारी फैमिली और थी, तो खूब खूब आप आनंद लीजिए। हाँ, वो कब तक करना है वो करेंगे, उनका टेंशन मत लीजिए। हाँ, और थोड़ा थोड़ा दान दक्षिणा घले करे करो। एमन ला देखथे त कलाकार मन के चार्जिंग अउ बाढ़थे। हाँ, ठीक। तो आइए, जोरदार ताली बजा लीजिए खूब खूब। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। देखे कैलाश भैया के दिमाग ला। देखत हंव। काबर? काबर? आई देखत हंव रस्ता। काकर रद्दा देखत हस? हैं? जेखर देखत हस, तेन तो आके बइठ गे। है ना? त देखव, अब हमर किशोरी दीदी आ गे। मैं बताए ना, किशोरी का मतलब होता है कन्हैया का स्वर है। राधा रानी के नामे जो है किशोरी। बोल दे किशोरी महारानी की जय हो। कृष्ण भगवान ला बुलाए बर, देखा हमर दाई बुलावत हे काय। हाँ। एक झन लइका मन चल दे करा। त कृष्ण भगवान ला बुलाए के खातिर कथे, किशोरी, तो कहे, "क्या?" तो कहे, "एक काम करो।" तो राधा रानी कथे, "क्या काम करना है?" तो कथे, "काय झाड़ू पोछा करबो?" त कथे, "नहीं वो, सभा मा बुलावा।" कहाँ? कहाँ? बोल दे वृंदावन बिहारी लाल। जय। तो श्रीमद् भागवत कोन कोन सुने, हाथ उठाओ। श्रीमद् भागवत की कथा कोन कोन सुने, हाथ उठाओ। सुने हैं? कृष्ण भगवान की कथा सुने हैं ना? बोल दे राधिका महारानी की जय। राधा के कै झन सखी होथे? कै झन सखी राधा के? कोन झन कथे? ले। राधा की सखी सात सखी है। ललिता, विशाखा, रंभा, चंद्रकला, रूप माधुरी, चंपकलता और मनोरमा। मनोरमा का मतलब होता है रमाने वाली और श्रीमद् भागवत के दसों स्कंद को जमाने वाली। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। भैया, एक कप चाय मंगाए दे तो, ये बेंजो वाला सो रहा है। ओला चाय में बोर दे कथंव मैं ओला। जय हो। डबल रोटी का फूल के रही। सोवत हे। अरे तोला नींद आवय रे बेटा। त यहू टूरा कहाँ रे? हाँ, बहुत सुंदर आगू में बैठे, बढ़िया लागत दादा मोला। हाँ। त किशोरी जी को कहते हैं क्या? क्या? ए राधा। क्या बात है? ललिता, विशाखा, रंभा, चंद्रकला, रूप माधुरी, चंपकलता, मनोरमा कहती है। क्या? राधा। क्या बात है? एक काम करो ना। क्या तो कथे, अब बैठ तो गई हूँ, क्या काम जोंग रहे हो बताओ? जय हो। तो कहे, आप आ गए तो अच्छा लग रहा है, परंतु उसको भी बुला लो ना। क्या? तो किसको? चाय ला टार रहे होती। तो कहे, नहीं, जो दुनिया को चाहने वाला है उसको बुला। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल। तो राधा जी के हाथ में अजी सुंदर फूल सफेद। सफेद। और सखियन पूछत श्याम से, प्रभु तुम काखर नाम। तो रूप की रानी रुक्मणी है, सत्य की देवी सत्यभामा, जय हो। जगत के दाई जामवंती हे, तो श्याम के प्रेम हे सामा। ओला राधा अच्छा जाने। तो राधा ने क्या किया? तो कहे कृष्ण भगवान ला बुलाए बर हे राधा, तो तोरेच पारी हे, कैसे बुलाबे ते तहीं जान। जय हो। तो किशोरी महारानी, राधिका रानी, वृषभान की लली, राधा नी बोलो राधिका रानी की। जय। हाँ, कुछ सप्रेम रहे। आप है परम सम्मानी अनिल भैया रतनपुर वाले की तरफ से 100 रुपये सप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। राधा ने किया, राधा ने किया, राधा ने किया, राधा ने। हाँ, किया राधा ने, कैसे राधा ने किया, राधा ने कैसे राधा ने। राधा ने क्या किया? क्या किया? तोर घर झाड़ू पोछा। अउ सुनबे सीधा गोठ ला। जय हो। चांटे लेवत हे गोठ ला, ओ मैं का हक खा के बहिनी एखन आ लेके। कहे नहीं पाओ क्या? सुनबे ता। ज्ञानी मारे ज्ञान से, ज्ञान से। अंग अंग भीग जा। भीग जा। अउ हमारे टेम्पा ले, अउ मुड़ कान फूट जा। हमर जोड़ीच बना हे, काय करबे उसने तो। राधा ने किया टेलीफोन। हेलो, हाँ, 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 हेलो। बोलो। कहाँ में हो? गार्डन में। कौन कौन? मैं और विशाखा। तोर दाई थोड़ी। राधा ने किया टेलीफोन, कन्हैया बोले हेलो। हे, राधा ने किया टेलीफोन, कन्हैया बोले हेलो, हेलो। राधा ने किया टेलीफोन, कन्हैया बोले हेलो, हेलो। हे, राधा ने किया टेलीफोन, कन्हैया बोले हेलो, हेलो। कन्हैया बोले हेलो, हेलो। राधा भी बोले बोलो, बोलो। कन्हैया बोले हेलो, हेलो। राधा जी बोले बोलो, बोलो। राधा भी बोले हेलो, हेलो। कन्हैया बोले बोलो, बोलो। कन्हैया बोले हेलो, हेलो। राधा जी बोले बोलो। कृपया जिस व्यक्ति को फोन लगाए हो, वो शिव पुराण में व्यस्त बताए। जय हो। राधा ने किया टेलीफोन, कन्हैया बोले हेलो। हे, राधा ने किया टेलीफोन, कन्हैया बोले हेलो, हेलो। राधा ने किया टेलीफोन, कन्हैया बोले हेलो, हेलो। हे, राधा ने किया टेलीफोन, कन्हैया बोले हेलो, हेलो। जय हो। राधा ने पूछा देवा नाम तेरा क्या है? राधा ने पूछा देवा नाम तेरा क्या है? राधा ने पूछा देवा। होय, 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 जय हो। राधा ने पूछा देवा नाम तेरा क्या है? राधा ने पूछा देवा नाम तेरा क्या है? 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 नाम तेरा क्या है जी, नाम तेरा क्या है? नाम तेरा क्या है जी, नाम तेरा क्या है? राधा ने पूछा देवा नाम तेरा क्या है? जय हो। कृष्ण भगवान ह गोठ ला सुनिस त आँख लाल लाल हो गे। जय हो। गुस्सा के मारे कहे, मैं डॉक्टर रमन सिंह बोल रहा हूँ, क्या बात है बोलो। जय हो। हाँ, जऊँहा, राउंड नंबर लग गया, क्या कहा था? विष्णु साय जी बोल रहा हूँ। विष्णु भगवान बोल रहे? विष्णु साय जी। आई ना, I am sorry uncle, दूसरे को लगा रही थी। तो कथे, हो सकता है कहीं आधार कार्ड बनवाना हो। राधा कथे, "भाई धरे रह तोर आधार कार्ड।" कन्हैया, आधार कार्ड वही बनवाते हैं जो बिना आधार के रहते हैं। जय हो। हम तो केवल आप ही के आधारित है मोहन। जय हो। Oh, I see. I know, don't worry कहाथे। No possible. अच्छा, एक गोठिया, एक ठन बैठाओ, गोठ गोठिया। हो सकता है कहीं गरीबी रेखा बनवाना हो। I know. गरीबी रेखा म तोर आगी लगाए बर। काबर? काबर? अरे भैया, 1 रुपया चाउर ला किलो करे हा, ओ पिंटू पापा काम म नी जात। भगवान खाए ल देथे त काबर जाबो कमाए ला? ले। अउ सिलेंडर बांटत हे, ओहू सिलेंडर म रांधत हे, सीटी परत हे कुकर म, खवइया ल काय सीटी परत हे, गम नइ परत। ओइसनो बांटत हे कथे ओ कागज म ओ। अउ साइकिलो बांटत हे, कई झन मन सकला गिन ना साइकिल धर धर। हाँ, नइ पाए नहीं ओ। अउ ये दुनिया ला बिगाड़े बर मोबाइलो बांटत हे कह। लइका मन पढ़त हे, कहाँ पढ़त हे? अइसन लइका पढ़त हे, हैं? ओ दाई ददा ला पलट के नइ देखत हे, का संस्कार हे कहिके। अब अइसन पढ़त हे, एक गिलास पानी नइ अमरत हे। अउ ससुरार जाथे त कथे, "मम्मी, सास गले की फांस होती है।" ले, सास गले की फांस होती है, ऑपरेशन में नाली के धक्का मार के निकालो। नहीं, सास का मतलब होता है संस्कार देने वाली। ओ जानथे बहुरिया के चाल ला, बड़ा लाड़ प्यार से पले होही मइके मा, दाई ददा मन एक गिलास पानी डूमे नइ दे होही, त बिचारी ह नाप के शक्कर ल देथे, काबर तो ससुर ल शुगर हे। जय हो। जादा शक्कर ल ढारबे झन, त ओहू टूरी मन चुगली करत हे, हमर सास ह शक्कर ल नाप नाप के देवत हे। कोनो आए थे त हबरे नइ परय कहा। त यहू सास मन कम नइ हे, देखत हे टीवी लगा के कोकिला नाटक। दिया बाती ला देख देख के तो घर घर में आगी लगत हे सब झन। राशि बहू मन ला देवा फांसी। सुधरत नइ हे रे। त देखा दुनिया ला कि अपन बेटी ला कहत हे, "हे शंकर भगवान, मोर बेटी हा जेन घर मा जाए त रानी बन जाए, अउ तोर बहू नौकरानी बनही, झाड़ू पोछा करही, ओहू तो ओखरो बेटी होही।" कृष्ण भगवान का तमाशा हे भाई दादा। हो सकता है स्मार्ट कार्ड बनवाना हो। जय हो। राधा कहती, "कन्हैया, स्मार्ट कार्ड वही बनवाते हैं जो ब्यूटी पार्लर जाते हैं।" जय हो। हम तो शुरू से आखिरी तक स्मार्ट बैठे हैं, किशोरी दीदी कस। हाँ। हैं? तो हम भगवान के प्रेमी हैं कन्हैया, तोर जैसे करिया कलुठवा नहीं है कहा। जय हो। कृष्ण भगवान कहते हैं, "काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं।" कृष्ण भगवान कथे, "कहाँ डहर ले बोल रहे हो?" तो कथे, "महिला मंडली पंडवानी गा रही है।" कौन? श्री माया पंडवानी दूजन बाई। जय हो। अउ दू झन के बाई झन कहे, दू झन बाई हंव मैं। हाँ, मैं तो कई झन मन दू झन के बाई कारे कहत हे। आगू पाछू किंदरत हे, एमा तो कई झन हे दादा। है ना? त बहिनी हो, मोर नाव दूजन बाई हे। कृष्ण भगवान कथे का? का? कृष्णा कन्हैया मेरा नाम, कन्हैया बोले हेलो। हाँ, कृष्णा कन्हैया मेरा नाम, कन्हैया बोले हेलो। पूछत हे काय रे? राधा कहती है, धाम, धाम यानी एड्रेस और पता पूछ रही हूँ, कहाँ है? तो कहते, अच्छा राधा, इसलिए मेरे प्रेम मोहब्बत में हो गई आधा। जय हो। अरे सारा संसार जानते हैं क्या? कि श्रीमद् भागवत के दसों स्कंद में दिया गया है। क्या? मेरे मामा कंस मेरी माता देवकी को बहुत प्रेम करते थे। बंद करो तमाशा को कहो। राधा, मेरे मामा मेरी माता देवकी को बहुत प्रेम करते थे, मगर को जन तीजा के दिन काबर झगड़ा होइस, लइका तो ममा गांव में होय, मगर छट्ठी ला आने जगह मना डरे। जय हो। इसलिए मेरा पता है दो है क्या? क्या? मथुरा अउ वृंदावन धाम। ओए, मथुरा अउ वृंदावन धाम, कन्हैया बोले हालो हालो। हाँ, मथुरा अउ वृंदावन धाम, ओए, ओए, ओए। मथुरा अउ वृंदावन धाम, कन्हैया बोले हालो हालो। जय हो। ओए, ओए। जय हो। राधा ने पूछा देवा काम तेरा क्या है? राधा ने पूछा देवा काम तेरा क्या है? राधा ने पूछा देवा। ओए, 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 जय हो। राधा ने पूछा देवा काम तेरा क्या है? राधा ने पूछा देवा काम तेरा क्या है? राधा ने पूछा देवा काम तेरा क्या है? कृष्ण भगवान कथे सही च वो, एखरे बर तोर चाल ल मैं जानंव। अरे जब 16,108 बना डरे, त तोला बनाए बर कोई इनकार नहीं रिहिसे, मगर एक बुजुर्ग बुजुर्ग के नाम लेके नहीं बनाए। जय हो। वो प्रेमे करइया मन जानथे, जेमन मोबाइल धरे थे तेने मन। जय हो। खावा, पिया, उठा, बैठा, धाय ऊपर, धाय नीचे, धाय ऊपर, धाय नीचे। घर म टावर नहीं लगे त बाहिर म जाथे, टावर नहीं ना दादी। जय हो। ओकर टावर म पूरा पावर घटत हे। त कृष्ण भगवान को कहे कि काम क्या है? कृष्ण भगवान मुस्कुरा के कहिथे का? का? अगर मैं ठाकुर रहता, मैं ठाकुर रहता, तो डॉक्टर रमन सिंह के बगल में कुर्सी रहता? जय हो। नहीं रहितिस हो, आय ना? अगर मैं बाम्हन रहता, तो 5 बजे मंदिर में घंटी हलाते बैठे रहता। जय हो। तन मन धन भले झन दे, मगर लबारी ओला मारत रह जिंदगी भर। भगवानो समझ जथे, अपन बाई ल चेतात रथे, देख तो रे का कहत हे तेला। त भई गे, तन मन ला कहत हे, धन ला सेखी म दिही तोला दिही त घला। जय हो। हैं? तो दान दिए दान ना घटे। देवत हे को झन। सुक्खा पर गे मोर मुंह। हैं? दिही, काबर? हमर महिला मंडली बिचारी मन नइ लाए होही ना, टेटिया म नइ लाए हन बहिनी। नहीं तो टेटिया म डरवा देतेन हमन। ओहू भुला गे हो। आय ना? त कृष्ण भगवान कहे, अगर मैं ब्राह्मण रहता, तो 5 बजे घंटी हलाते बैठे रहता। जय हो। अगर बनिया रहता, तो गोल बाजार में पुस्तक का दुकान रहता। जय हो। हमर राउत के जात अन दादा। राउत मन के का काम? का काम? हो, हो, त, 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 लाली चितकबरी, हो, हो, रह, रह। देखा था, देखा था, चटर, चटर, रह। ए दे। कहे राधा, हम यादव कुल में हमारा पालन पोषण हुआ है। जय हो। तो मैं गैया चराता हूँ, माखन मिश्री खाता हूँ और उसे पचाने के लिए और तुम्हें रिझाने और बुलाने के लिए बंसी बजाता हूँ। जय हो। कन्हैया कहे, अच्छा, गइये भला तो चरावत हस, अउ तोरे लइका मन आजकल कुकुर चरावत हे। जय हो। गइया ला तो संभाले नहीं सके। अउ कई झन मन कथे का? का? गऊ हमारी माता है। मोरे भर दाई तुहन। गऊ हमारी माता है। जो जो गऊ को मानते हैं बिल्कुल कहेंगे, बाकी को तो मैं नहीं कह सकती। गऊ हमारी माता है। गऊ हमारी माता है। ओ टूरा मन के चाची है, तुहर मन के। जोर से कहो ताकि पंडाल से बाहर जाए। गऊ हमारी, गऊ हमारी, बैला हमारे पापा है। हाँ हो, होबो करही। त गऊ ला माता कथे त बैला काय? हाँ। फूफा है? हाँ, कुछ समय में है। राहुल पटेल, राजेश पटेल, अमरीश पटेल, मनीष पटेल के तरफ से 111 रुपए से पेमेंट। बोलो कि श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। गऊ हमारी माता है। हो गे, एखर पापा के नाम सुनिस त नइ जचिस का ए मन ला? गऊ हमारी माता है। बैला हमारे पापा है। भैंसा तुम्हारे चाचा है। अब भैंसी ह तोर चाची है, आए होही, ओहू ह कोनो बइठे होही। हर हो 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 रागी के चाची हो हो हो। कतका सुंदर हमर भारत देश हे बहिनी, जेन गाय गरुवा ला रिश्ता नाता बनाथे। आजकल इंसान गौ माता के प्रचार अतका कन करही, अपन माँ के कभी पाँव नहीं परे। अउ नवरात्रि उपास रथे, जय माता जी कहते जाओ, आने जाने वाले को चलते जाओ, तुम मत देखो अपने पाँव के छाले को। महामाया कथे, "आ दू लात झाड़िहौं इधर ले।" अपन दाई के गोड़ म तेल लगाए बर नइ हे, अउ एती मोर जोत के तेल जलवाए हे। तोर आगी ल बारव तेन ह। अउ कई झन मन कथे, "हमन साते के जाबो, तहाँ सिंगार ल चढ़ाबो।" ओ महाराज मन धुरिहा ल भाग बर रथे, "ए, मत छूना, चलो उधर।" अब कइसना सिंगार? कइसना? जेला अपने नइ करे सकय। कइसना सिंगार? अतकी बड़ टुकनी म 51 रुपया वाले फूटहा आईना महाराज, ओखरे आँखी ह फूट जाही, नइ दिखय। जय हो। अतकी बड़ टिकली, को जान दाई चटकही नइ चटकही, क्वाट ले गिरा। अतकी बड़ कंघी, नकटा चूड़ी चढ़ाथे, हे परमात्मा, ऐसे आपके सम्मान करने वाले भक्त दुखी है। अउ जावा दुख। जय हो। अउ महाराज जी ल कथा, महाराज मन बड़े आदमी हे, सिंगार ला देबे त नइ झोंके, झोंकही ओइसना ला। चल तो अपन बहुरिया ल ओइसने पहिना, हैं? ले जाबे तोर बेटा बर फलदान म ओइसने सिंगार ला धर। अरे भइया, सोचा जब तुंहर दू ठिन हाथ हे, दू दू दर्जन चूड़ी पहिनथन बहिनी हो, ओ रतनपुर के महामाया कतका हाथ हे बताओ? नौ एकम नौ, नौ दूनी 18। 18 भुजा म कै दर्जन चूड़ी पहिनत होही, पहिराए हो? इसलिए किसी का अपमान मत करो। भगवती कहती है, पहले मुझको जानो, उसके बाद मानो। और जानते नहीं हो तो मानने का कोई अधिकार नहीं। जय हो। त यहू छत्तीसगढ़ के मन कम नहीं हे। कैसे? आय नांग पूजे नहीं, भिंभोरा पूजे जाय, अउ सहीच के सांप निकल गे त लाठी ला बरसाय। ओ टीना के सांप ह दूध पियाथे त ओ दूध के किलो ह दीदी 100 रुपया हो गे रहय। हमन लाल चाय पीना शुरू कर दे, नहीं महाराज? हाँ जी। 100 रुपया किलो हो गे, सुनत हव तो। ओ टीना के सांप दूध पीसे, त ओ दूध बेचइया वाले मन 100 रुपया किलो देवय। हमन लाल चाय पियन बहिनी, काय करबे? त वो बइला ह पिए शुरू कर दिस, त वो गेंगरवा ह शुरू कर दिस। मैं ये काय धर दिस रे पूरा कुल परिवार। ओ बिच्छी, बिच्छी मार दिस वो, बिच्छी मार दिस वो। नहीं हे कोनो छुटइया। बिच्छी मार दिस वो, बिच्छी मार दिस वो। कोनो नहीं हे छुटइया। तो बहिनी हो, एखर मतलब ये नहीं हे कि शंकर भगवान के गहना गुरिया सांप बिच्छू हे तोला सुंदर रखिया। सांप केवल दो ही चीज का रक्षा करता है, सुंदर तन और बहुत सारा धन। सुंदर तन किसका? शंकर जी की। बोल दे शंकर भगवान की जय। शंकर भगवान इतना सुंदर हे, कर्पूर गौरम, ओखर ले गोरिया मैं लगाए हंव पाउडर तेनो म नहीं हूँ। जय हो। है ना? सत्यम शिवम सुंदरम। सुंदरम। त तो पार्वती ह जय जनम लेवय तय जनम ओहिच ला गोसैया पावय कथा, है ना? त अतका सुंदर भगवान शंकर जी रिसे, त सांप ओखर रक्षा करे, सुंदर तन और बहुत सारा धन। काखर हे? काखर? जय लक्ष्मी रमणा। लक्ष्मी काखर बाई ए? काखर बाई ए? विष्णु भगवान के। अब विष्णु भगवान ला कथे का? का? दुनिया है मेरे पीछे, अच्छा। लेकिन मैं तेरे पीछे। दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। दुनिया है मेरे पीछे, लेकिन कलयुग में हो गई बदनाम। हाय हाय विष्णु भगवान। दुनिया है तेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। कलयुग में हो गई बदनाम। हाय हाय विष्णु भगवान, हाय हाय विष्णु भगवान। तो राधा जी समझ गे कन्हैया, इसलिए संसार आज सर्वनाश का कारण हुआ। गौ माता को पालने पोसने में और रखने में कहते हैं बस्साते हैं, और कुकुर के हवा बम्हाते हैं कथा। तो जिस दिन से कन्हैया ने गैया चराना छोड़ दिया, उस दिन से मनखे लोग कुकुर चरा रहे हैं। आ बेटा टॉमी, कई झन के कुकुर के नाम शंभू धरे रथे हो, कई झन मन सोनू धरे रथे। हे दादा, मोर ससुर बेटा के सोनू नाम हे ना। त बहिनी हो, कुकुर ला चराहा त कुकुर कस माई पीला हाव हाव नहीं करिहा। अरे गैया को चराओ। काबर? काबर? गैया चराना मेरा काम। राधा, इस संसार को मैंने समझाने के लिए ना जाने कितने लीलाएं की, परंतु ये कथा ला सुने मा आदमी तरय नहीं, उल्टा मरथे। काबर? काबर बर अउ पीपर ला झन पूछ, वो किशोरी दीदी बतावत रथे सब। कैसे? एको दिन आए सुने ला। हाँ, सुने हैं यूट्यूब मा। त तोरो बाई ला यूट्यूब मा नहीं सुन ली? सुना थी तबे तोर बुला हे। हैं? त कथे बहिनी का? का? कहे कन्हैया, मुझे इस बात की दुख है कि संसार में गैया को तो छोड़ दिए, गैया को छोड़ दिए, कुत्ता चरा रहे हैं। अरे भाई बताओ, कहत हे, एक काम करो, देरी हो रहा है यार, कहाँ और कहाँ हो, कैसे हो, क्या बताओ। तो कहे का, गैया चराना मेरा काम, कन्हैया बोले हाँ। ओए, गैया चराना राधा काम, कन्हैया बोले हालो हालो। बंसी बजाना मेरा काम, कन्हैया बोले हालो हालो। ओए, बंसी बजाना राधा काम, कन्हैया बोले हालो हालो। जय हो। ध्यान चढ़ावो, जेन जाही तेला भूरी भूरी किरिया हे। हाँ, ले तो मैं अकेला का करूँ। तो विशाखा सखी कहे का? का? कन्हैया, मुझे भी इमरजेंसी नंबर दे दो ना। Emergency number? हाँ। तो कहे, हाँ। कृष्ण भगवान कहे, फट ले लिखो झटकन कहा। कृष्ण भगवान कहे, लो बताओ वो नंबर कहा थी। कृष्ण भगवान कहे, मेरा नंबर है 16108। जय हो। राधा कहे, बोल, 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 का बोलत हस? का? तो कहे, मेरा नंबर है 16108। राधा कहती है, नंबर बिल्कुल है फ्लॉप। जय हो। इतना नंबर तो वो विष्णु भैया और नरेंद्र मोदी के पास नहीं है। जय हो। कृष्ण भगवान कहे, ओह संसार के सरकार हे, भारत के सरकार हे और मैं सारा जीव का सरकार हूँ। जय हो। 84 लाख जीव होता है, 84 लाख जीव होता है। 1 लाख ला हमर दादा नहीं देखे, अउ 84 लाख जीव होथे। तो बहिनी हो, कृष्ण भगवान कहे कि मेरा नंबर है 16108, राधा कहती है नंबर बिल्कुल है फ्लॉप। जय हो। तो कहे व्हाट्सएप नंबर दे देवा, रात दिन कोचकत रहिहूँ। कृष्ण भगवान कहे, एक काम करो, 16,000 को हटा दो, 16,000 को हटा दो, 108 को लगाना, अउ गाड़ी ह तुरंत पहुंच जाना कहा। जय हो। 108 ला लगाहा, 109, 12 झन लगा, नहीं तो सास बहू दूनों झन ला लेग जाही कहा। जय हो। यहीं पर कथा को विश्राम करते हुए चाय ला पियत रहा के दिन। कृष्णा कन्हैया मेरा नाम, कन्हैया बोले हाँ। ओए, कृष्णा कन्हैया राधा नाम, कन्हैया बोले हालो हालो। कन्हैया राधा नाम, कन्हैया बोले हालो हालो। ओए। जय हो। देहा खा के दादा, अइसना नारी म कहत हे। बहिनी, प्रेम करके बिहाव झन करिहा, जिंदगी भर पछताए ले भिड़ जाथे। दाई ददा मन जेखर हाथ ल धरा दिस ना, तेखरे हाथ ल धर के चलिहा बहिनी। काबर? सात जन्म के रिश्ता हे। त आजकल के टूरा मन कहाँ पाबे, ओ गाने भर म सुन ले। सात समुंदर। सुने? अमिताभ बच्चन के चेला बेटा मन ला। तो महाराज, कृष्ण भगवान ला राधा जी बुलाथे, कहे, "स्वामी, एक काम करो तो।" क्या काम? "मुझे सतयुग और त्रेता द्वापर युग की कथा सुनाए, मगर ये कलयुग की कथा आप अर्जुन को क्या बताए हो, ये नहीं जान रही हूँ।" जय हो। सतयुग में बताए कि बिन ददा के लइका, त्रेता युग में बताए बिन दाई ददा के लइका कुश हुआ, द्वापर युग में बताए नारी की महिमा, नारी की महिमा अगम अपार, देवी देवता पावे न पार। कामा, अच्छा मा के बुरा मा? अच्छाई मा। नहीं बहिनी, तो राधा कहे, "कन्हैया, मुझे कलयुग की बात बताओ।" कहे, "क्यों?" अ येला नइ जानन ददा मोर रतिया के झगड़ा। एला नइ जाने गजा मोर रतिया के झगड़ा ला नइ जाने। एला नइ जाने गजा मोर रतिया के झगड़ा ला नइ जाने। कक्का? 8 एकम 8। कक्का? 8 एकम 8, 8 दूनी 16। अउ 8 तिया 24। 2024 चलत। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। आठवीं ला तीन बार पढ़े तभो ले पास नहीं होय बहिनी। जय हो। जोरदार ताली बजा, हाँ दादा। त कोई हे जेन मोर टक्कर म पढ़े होही? नहीं हे। भगेड़ू राम मन देखत हाव कहा। तुमन तो रे पैसा ला दे दे के पास होवत हा बेटा हो। तो कथे का? का? जंगल जंगल झाड़ी झाड़ी चले हे गिरधारी। जंगल जंगल झाड़ी झाड़ी चले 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 गिरधारी। ना जाने राधा कौन बने बनवारी। जय हो। येला नइ जाने गजा मोर रतिया के झगड़ा। येला नइ जाने गजा मोर रतिया के झगड़ा ला नइ जाने। येला नइ जाने गजा मोर रतिया के झगड़ा ला नइ जाने। तो कहे राधा, ये कलयुग में केवल नाम ही अधारा। का कथे हो? कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर भव उतरही पारा। उतर गेन ओ पार कहत हे। जय हो। तो कहे राधा, क्या बात है? कलयुग में कलाकार को सर्वश्रेष्ठ माना जाएगा। कलाकार को सर्वश्रेष्ठ माना सर्वश्रेष्ठ माना जाएगा। क्यों? ये पैसा दे के पास होवइया टूरा मन के नाले के कई ठन रेलगाड़ी झपा गे। आजकल के गाड़ी चलइया लइका मन ला देखबे, लाइसेंस बनत हे, अउ गाड़ी चलाए के तरीका मालूम नहीं हे, काला आपर कथे, काला डीपर कथे। ओ चक चक ले बारे झपा गे। अरे तैं गए त गए, ओहू ला काबर लेगे होबे, काबर? पैसा दे के पास होए होबे। जेन मेहनत के पैसा म पास होथे बहिनी, तेने ह जानही। अब आजकल के टूरा मन खेत ला बेच बेच के गाड़ी लेवत हे, गाड़ा बइला का चलावत हे, चल रे। ओहू आजकल के लइका ला मोबाइल हो ना बाइक हो ना, अउ बाई हो ना दाई भर झन हो ना कहो। हैं? एला नइ जानय गजा मोर। बोल वृंदावन बिहारी लाल की। कुछ समय है स्वर्गीय भूपेंद्र पटेल, स्वर्गीय होरीलाल पटेल, सॉरी, के तरफ से 221 रुपये सम्मान भेंट। आप हैं श्रीमान होरीलाल। हाँ, वो स्वर्गीय होरीलाल पटेल जी है, 201 रुपए। और 501 रुपए भूपेंद्र दुबे जी की ओर से, बैठे हैं किशोरी जी के साथ में। अच्छा, सॉरी। हाँ, हाँ, कोई बात नहीं। 300 रुपए इनको, दीदी जी को, और 200 रुपए आपको, दोनों का कॉम्बिनेशन होथे। अच्छा। अउ का कहि दिस काय? 200 रुपए मोला देबे, हाँ, सुन ले। तोला मैं, तैं मोही ले लेना ते घर तार। आय ना? हाँ, आप हैं अक्षय कुमार पटेल जी की तरफ से 101 रुपए सम्मान भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। अउ साउंड वाले के नाम लेके कहि दे महाराज, महाराज, साउंड वाले मन दे। साउंड वाले तोर कार्यक्रम में फ्री में लगाहूं कहे मोला। भगवान कसम। त ये दे। लेकिन मोर गाँव में तब कहिस ना। शूटिंग वाले के घलाव कहि दे महाराज, बेचारा ह आगू पाछू देख किंदरतेच। जय हो। कैमरा वाले के नाम लेके जो बोलवा दे 500 का। कहाँ है त? देहू कइसे? देहू कइसे? पाँच का ऐसे कहि कर लमाड़ रहे हाथ ला। हाँ, कैमरा वाले भी एक तरफ से 501 रुपए सम्मान भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। अउ वो चाय वाले के नाम लेके कहि दे महाराज, 200 देहू कइसे बेचारा हो। चाय वाले की तरफ से 2100 रुपए सम्मान भेंट। का नाम है चाय वाले के, बांटत तेखर? रामदेव, बाबा रामदेव कहि दिस काय? बांटन दे, बांट बेटा, बांट, बांट। तोरे चाय में स्वाद हे। तोर आगी? हाँ जी। फेर मोला भौजी कथे का हो, का कथे हो? अब हमन ला। हाँ। कुछ समय बढ़ाए हैं, आप हैं परम सम्मानी युवराज पटेल जी की तरफ से 121 रुपए सम्मान भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। महिलो मन तो थोर बहुत शक्ति ल बनाए करा, पुरुषे मन देवत हे हो। महाराज। महिला मन कमजोर हे, मैं तो शुरू ले कहे हंव। धोखा छोड़ देबे, तोर गुटखा खवैया नो हे। ते जयकारा बोला के देख ले। चल ना बोलवा ले। टेंट ले बाहर नहीं जाए महिला मन के। ले पहिली तोरे ले बोलवा ले कि थमाई। ले तैं बोला ना। मैं बोलवा? हाँ। ए बहिनी, नारी कोन कोन, हाथ उठा। हाँ, आप हैं प्रमोद पटेल जी की तरफ से। ए टूरी, मैं का बतावं, यही में कमरा बा। आप हैं परम सम्मानी प्रमोद पटेल जी की तरफ से 101 रुपए सम्मान भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। वो जींस पैंट ला पहिने हे बेटी, हाथ उठा दे रानी, हाँ। ये देख कतका सुंदर। त नारी शक्ति मन मोर डहर जय बोलो, हा कस के ताली बजा के आए, ताकि पुरुष मन जीते झन सक। नारी मन देखा त लाल भाजी सन परे हे इलाज। ओ, सात भांवर मा पाछू पाछू किंदरत ह। कमजोर हे तभे तो खींचत हे। ओ, राशन कार्ड काखर नाम लेके बनत हे वो? हैं? काखर नाम लेके मन जियत हे? हैं? तेला नइ गम पावत हे। जोर से जय बोलो हा बहिनी नारी मन आए। बोल वृंदावन बिहारी लाल की, बांके बिहारी लाल की। देखे, अले तो तोर फोसवा मन ल कहि दे। पुरुष मन देखबे ना, बिलासपुर तक जाही बस स्टैंड तक, तैं का कहिथस? ये पुर्रू मन ल कथस? हाँ। नहीं होय मन के, ले तो। देखा भाई, छोटे छोटे लइका मन जोर से ताली बजा के बिलासपुर तक जाना चाही, इज्जत के सवाल हे, नहीं तो 101 रुपया देहा मोला। चल। बोल मोर मुकुट बंसी वाला की जय। देखे? ओ देख डरे, देखे हाँ। गुटखा ला मुंह भरे, मोबाइल धरे, गे। त हमर बहिनी हो, शक्ति ह पुरुष बिना अधूरा हे, पुरुष ह शक्ति बिना एखर बर कथे का? शक्तिपति। आय ना? त हमन ला जावन देना हो, सननन मोर। नहीं जी, ये सननन का हे? आय? ये सननन का हे? ये सननन के मतलब नहीं समझत महाराज? का? तो ये सननन के मतलब होथे कृष्ण भगवान के 108 नाम होथे। अउ 108 नाम में भगवान के कृष्ण के सननन नाम हे, जेला हमर भारत के नारी ककनी, टोड़ा, सुर्रा, करधन के पहिनैया अउ तमूरा के धरैया तीजन बाई कथे। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। मोर सननन। यहीं पर अंतिम प्रस्तुति। तीजन बाई अम्मा के स्वास्थ्य ठीक नहीं है, और जो बिचारी भारत के नाम रोशन करके अनपढ़ होके भगवान के प्रचार प्रसार म लग गे अउ कला के माध्यम से हेलीकॉप्टर म उड़ियावत हे अउ हमर छत्तीसगढ़ के बोली बतरा ला देश विदेश पहुंचावत हे। वो दे बीना बजावत हरि गुण गावे। ओ दाई ददा हो, तुंहर दाई ददा के जमाना म तीजन बाई रहिसे। हाँ। अब ये लइका मन के जमाना म दूजन बाई आए हे। अब अच्छा लगिस होही तभो ताली बजाहा, अउ नहीं लगिस होही तभो ले बजाहा। यही में ले कथा ला विश्राम करथे। जय हिंद, जय भारत। प्रभु आकर लाजा। हाँ? समझे रागी? हाँ जी, कुछ संप्रेरणाएं हैं। आप हैं? अयान पटेल जी की तरफ से 51 रुपए सप्रेम भेंट। आप है रोशनी पटेल जी की तरफ से 101 रुपए सप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। त ये सननन के मतलब नहीं समझे? का? फेर का कथे हव? अभीचे बताए हंव कि तीजन बाई ह सननन नाम से कृष्ण भगवान ला बुलाथे। अइसे दुनिया म सननना कहाथे, अउ सननना के नाम से दुनिया म सनसनावत हे भइया। देश विदेश हेलीकॉप्टर म उड़ियावत हे गा। भाई। तो ये कृष्ण भगवान के 108 नाम म सननना हे। जय हो। तब तो तीजन बाई के सननना म सब झन सनसनाए। त सननना ला का कहाथे? का कहाथे? हे कैलाशपति, हे उमापति, इनकी मनोकामना पूर्ण करो। जय हो। सारा संसार का कल्याण करो। सौभाग्य स्त्री का सौभाग्य अखंड रखना। सौभाग्य स्त्री का सौभाग्य अखंड रखना। कुंवारी कन्या को मनवांछित पति देना। ये टूरी मन ला मोबाइल भर झन देना कहत हंव मैं। कुंवारी कन्या को मनवांछित पति देना, सौभाग्य स्त्री का सौभाग्य अखंड रखना, सारा संसार का कल्याण करना, यहीं पर आपकी दुआ सारा संसार पर लगी। बोल दे शंकर भगवान की जय। तो महाराज, हाँ जी। शंकर भगवान से वरदान मांगत हे का? ए दे असकिचिया गे न सब झन। हाँ। दिन भर के कथा सुनत रहिस महाराज, अब समय भी हो गे तो कथे का? 10 मिनट अउ ले ले कथा। हमन ला जावन दे ना हो भोलेनाथ मोर। हे कैलाश भैया, आई, का के हेला? महादेव। कैलाश भैया कहिदे, चाहे कैलाश भगवान कहिदे। है ना? कैलाश भैया हे, का कहत हे? का? ओ डहर बइठे भैया। हाँ। हाँ दाई। हाँ तो सांप नहीं लपटा हे तो बन गे हे कहत हवे, नहीं तो फरक खा जातिस। अब हमन ला कैलाश भैया, हमन ला जावन दे ना हो भोलेनाथ, अबड़ बेरा हो गे। मोला जावन दे ना हो भोलेनाथ, अबड़ बेरा हो गे, मोला जावन दे ना। मोला जावन दे ना हो भोलेनाथ, अबड़ बेरा हो गे, मोला जावन दे ना। आलू रे आलू, आइए डबल आलू गा। कुर्सी के बैठइया, आगू पाछू के मन गजब के चालू हे। जय हो। काबर? काबर? ओ किशोरी दीदी हे। हाँ। मैं आई हूँ तो गाना शुरू कर दो कह। अब वो कैलाश भैया का कहथे सुनत हे? का? ए जी, मोला कहथे, हाँ। ए जी, ओ जी, कहता हूँ वो भी, तुम भी करो। पंडवानी बोलो। मोर जौहर कदम पाक गो। ता आलू रे आलू, डबल आलू गा। अब बैठे उमापति महादेव, शंभू तोर महिमा हे न्यारी गा। हे कैलाशपति, आपकी महिमा की गुणगान बखान कौन सके? काबर? काबर? मति अनुसार श्री राम गुण गावा अउ जइसने पावा तइसने बतावा। जब चार मुड़ के ब्रह्मा जी कृष्ण भगवान के भेद नहीं पाइस, नहीं पाइस। कि ग्वाल बाल का जूठा खा रहा है, ये भगवान नहीं हो सकता। वो सत्यनारायण के कथा में कह दिस वो राजा हा कि मैं नहीं खाऊंगा प्रसाद को। भगवान कहते हैं, मैं 84 लाख जीव बनाया हूं। आरी आरी पारी पारी अपन अपन करो तैयारी। जइसने बोहा तइसने लूहा। आमा के पेड़ में आमा च फरही बहिनी, केरा तो नहीं फरय, आय ना? तो भगवान कह दिस का, ये मन गजब के चालू हो भोलेनाथ को, अबड़ बेरा हो गे। मोला चावल लेना हो भोलेनाथ को, अबड़ बेरा हो गे, मोला चावल लेना। मोला चावल देना हो भोलेनाथ को, अबड़ बेरा हो गे, मोला चावल देना। मोला चावल देना हो भोलेनाथ को, अबड़ बेरा हो गे, मोला चावल। 8 बजे के आए हवन, लगातार गावत हन गा। अउ जाए के बेरा हमला दसने वरदान दे हवा। जय हो। कै बजे के आए? आए हन तो 8 बजे के, लेकिन चालू करे 9 बजे। अउ के बज गे? 1 बज गे। आय ना? त 8 बजे के आए हन, लगातार गावत हन गा। अउ 1 बज गे भोला, अई हमन ला वरदान दे हन। जय हो। तो शंकर भगवान कहे का? का? 1 ह पहली बार बजे हे दू झन बाई। हाँ। 1 बजे ना, 2 बजे ना, 3 बजे आ जाबे। ये रे मोर श्याम सलोना, तोर बर मया लागी। ये रे मोर श्याम सलोना, तोर बर मया लागी। 1 बजे ना, अच्छा। 2 बजे ना, ऐसे? 3 बजे आ जाबे। आवत हे। ये रे मोर श्याम सलोना, तोर बर मया लागे। ये रे मोर श्याम सलोना, तोर बर मया लागे। देखे, कै बज गे बा? 1। 1, 2, 3। भगवान का समय मन दे, एकरे बर पंडवानी सीखे, तुहरे मन बर। ये भगवान के कथा थोड़ी हे, तुहरे मन के कथा हे। त कहे का? का? लक्ष्मी जी कथे, हाँ जी, विष्णु जी। क्या बात है? मैं सुनी हूँ कि शिव जी के शादी हुए हैं। शिव पुराण में कौन कौन शादी में शामिल रहिसे? है ना? ए बरतिया मन बेकार हे। है ना? त लक्ष्मी जी महाराज, लक्ष्मी जी शादी में गे रहे अपन देवर के, त लक्ष्मी जी हाथी में चढ़े। ओ, लक्ष्मी जी कहत हे, "हमर देवर के शादी हे, कैसे नहीं नाचबो?" टिंग टोंग, टिंग टोंग, टिंग टोंग। लो चली मैं। Tongue, Tongue, Tongue. Vishnu भगवान कथे, "कहाँ जाबे? सो जाए रह घर में।" "नहीं दादा, देवर के शादी।" लो चली मैं। टिंग टोंग, टिंग टोंग। कौन सा पिक्चर के गाना हे? कौन सा पिक्चर के गाना हे? हैं? रहा तो। कौन सा पिक्चर के गाना हे? का कथे हो? हम आपके हैं कौन? तोर भौजी हूँ। देखे, मोला बुला डरिन, अब हम हैं आपके कौन कहत हे? अउ नो हँव दूजन बाई मैं हो, नहीं चिन्हत हा। कौन पिक्चर के गाना हे कहत हो, गात हो तेन? तोर मौसी हूँ मैं। लो चली मैं अपने भोले के बारात लेके। मैं अपने शंभू की बारात लेके लो चली मैं। ना बैंड बाजा ना बाराती, खुशियों की सौगात लेके चली मैं। हाथी में बैठे हे। टिंग टॉन्ग, टिंग टॉन्ग। त एती ओ बरतिया मन घला पहुंचे हे। कौन? मुरकेट्टा भूत मन। आए हम बराती। मुरकेट्टा भूत मन कथे, हमू जाबो शादी में। आए हम बाराती, बारात लेके जाएंगे और गौरी को साथ लेके। आए हम बाराती, आए हम बाराती, बारात लेके जाएंगे तुझे भी अपने साथ लेके। त एती जिन भूत मन आए रहे, तो मुरकेट्टा भूत मन गा डरिस, अउ जिन भूत मन का कहत हे? आया है भोला, भोला के संग संग झूम लो रे झूम लो। ये आया है भोला, लोगो रे लोगो। भोला के संग संग झूम लो रे झूम लो। नांदिया बैला में चढ़ गए हैं। नंदिया बैला में चढ़ते हैं, हाथों में डमरू रखते हैं। अंगे भभूति। लपटे लपटे। आया है भोला। लोगो रे लोगो। भोला के संग। झूम लो रे झूम लो। अतका बात ला सुनिस महाराज, त वो अचानक मार्ग म मरे मरे हे, हपट हपट के तेन मन आगे। मीना, आ गया तेरा दीवाना। शंकर भगवान कथे, पी डरे हे का रे? गौरी। ठन टना टन, टना टन, ठन टना टन। भोले ला जान दे, भोले ला जान दे, जान दे, जान दे रे, भोले ला जान दे। भोले जान दे, जान दे, जान दे रे, भोले जान दे। वाले जो भी समझे हमें प्रेम दीवाने। जान दे। भोले ला आन दे, आन दे, आन दे रे, आन दे। भोले आन दे, आन दे, आन दे रे। आ एक डहर अइसने चटिया मटिया भूत परेत मन रहय। ओहू टूरी मन पहुंच गे। अतका बड़ टुकनी म लाई बतासा करिया चूड़ी फीता धर के कहे, "भोला, हम लोग भी नाचेंगे।" नाचन दई, तुमन ला कोन मना करे? बीच म टुकनी ला रख दिस बहिनी। अउ चारों डहर चटिया मटिया मन घूमिस तो कहिबे। अब हमर छत्तीसगढ़ के गीत ला गइस। कइसे? तरी हरी ना मोर, तरी हरी ना मोर। ओए, तरी हरी ना मोर, ना ना मोर, दुआरा तरी हरी ना मोर, ना ना मोर। तरी हरी ना मोर, ना ना मोर, दुआरा तरी हरी ना मोर, ना ना मोर। ओए, तरी हरी ना मोर, ना ना मोर, दुआरा तरी हरी ना मोर, ना ना मोर। त ये तरी हरी नाना, आ ये दूनों हाथ ला ताली काबर बजाना? काबर? शंकर भगवान कहे, एक हाथ हा खाए के, एक हाथ हा खाए के, अउ दूसरइया हाथ इज्जत ला बचाए के दादा। एक अच्छा व्यक्ति दूसरे व्यक्ति के साथ रहता है तो अच्छी ही बात करता है, और अगर कोई नालायक हो जाए तो उसका बात कोई लायक नहीं रहता, पूरा नालायक। एखर लिए बड़े के संग में रहे खाए बीड़ा पान, अउ छोटे के संग में रहे कटाए दूनों कान। आई तरी हरि नाम रे, नाना मोर सुना तरी हरि नाम। ओए तरी हरि नाम रे, नाना मोर सुना तरी हरि नाम रे, नाना मोर। जोर से ताली बजा के। पार्वती कहे, भोला, का बतावं तोला? ये तरी हरि नाना दूनों हाथ ला ताली काबर बजाना? तो कहे पार्वती, तैं कोन कोती? तरी हरि नाना दूनों हाथ ला ताली एखर बर बजाना कि मनुष्य और जानवर में अंतर बताना। कुकुर ला थोड़ी कहिबे ताली बजावा कहिके, कि भैंसा ला कहिबे ताली बजावा, कि जानवर को कहो ताली बजाओ। केवल जानवर और मनुष्य में पहचान बताना और दोनों हाथ ला जोर से ताली बजाना। हाय तरी हरि नाम रे। ओए तरी हरि नाम रे, नाना मोर सुना तरी हरि नाम रे। ओए, ओए, ओए। तो पार्वती कहे, भोला, का बतावं तोला? एक बात बतावा मोला, अगर तरी हरि नाना दूनों हाथ ला ताली नहीं बजाना, त एखर कायच करिहा। तो कथे पार्वती, तैं कोन कोती? ध्यान देबे मोर कोती। ये जनम म कहूँ ताली म नहीं बजाई ना, हाँ। अगले जनम म स्टेशन म ताली बजवाबो कहा। जय हो। आ स्टेशन म ताली कोन बजाथे? कोन? जेन हा भाटापारा म भेंटाथे। हाय हाय रे मजबूरी। ओए राजा, ओए चिकने, हाय हाय रे मजबूरी। ओ काला मजबूरी बताए? जीवन भर तो भगवान के नाम से ताली नहीं बजाए, आज जिंदगी भर भोगत हे और ताली बजा बजा के अपन पहचान बतावत हे कि मुझको भी शामिल कर लो। परमात्मा कहते, नहीं, तुमने ताली नहीं बजाया है, इस जन्म में ताली बजा बजा के अपना पश्चाताप करो। हाय हाय रे मजबूरी, जाने मैं किसको बुलाऊं। 2 टकिया की नौकरी, मेरे लाखों का सामान जाए। हाय हाय रे मजबूरी। तो दाई ददा हो, आप मन ला मैं ज्ञान के माला बताएं, आप मन नाराज मत होहा। आजकल के लइका मन कथा ला सुनय अउ समझय कहिके बताथंव, यही में ले कथा ला विश्राम करत हंव। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। अब हमला जावन देना हो भोलेनाथ हो, अब देना हो भोलेनाथ। मोला जावन देना हो भोलेनाथ हो, अब बेरा होगे मोला जान देना। हाँ, मोला जावन देना हो भोलेनाथ हो, अब बेरा होगे मोला जान देना। हाँ, मोला जावन देना हो भोलेनाथ हो, अब बेरा होगे। भोले भंडारी लोटा ना थारी हे गा, अउ कामा चरण पखारंव, शंभु तैं बताई दे देना। तो बड़े आदमी काला कहे, जेखर घर में कांस पीतल के बर्तन ल बउरे, तेला बड़े आदमी कहे। अब आजकल के बड़े आदमी कोन हे, मेलो फेंको ल कहा, डिस्पोजल लाव रे, त अंत डहर जाव कहा। त बहिनी, किचन का शोभा और पवित्रता कब? जब कांस पीतल का बर्तन रहे तब। जय हो। अब आप पे कहाँ किचन हो, किचकिच हे वो हा। हैं? स्टील के बर्तन म खावत हे, त तो शनि देवता ह धरत हे। है ना? त बहिनी, संसार में हमन सौंपे गे हे कि हमन पवित्र करके दुनिया ल बतावन। अब हमीच मन गिदरी लेदरी हो जाबे त कोन बताही? जय हो। है ना? भोले भंडारी लोटा ना थारी गा। जय हो। अउ कामा चरण पखारंव, शंभु तैं बता। ये झन घर अइसने के रहेन भजन मा, सब ला चाय बांटिस, जइसे किशोरी दीदी बंटवाइस चाय ना, तइसने सब झन ला बांटिस, मगर ओला ओ प्लास्टिक के कप आथे सफेद वाला, तेने में बंटवाइस। डिस्पोजल। डिस्पोजल म सब झन धर डरिन, आ एक झन डोकरी बने ताकत भर खबोस के धरिस। खल खल ले उल्टा गे दादा। का बतावंव भाई, बही त बही। का बतावंव भाई, बही त बही मेरा। माता राम, माता राम, हाँ, ओ चाय ला धर डरिस, चाय खल खल ले उल्टा गे। जय हो। अउ वो सियानिन कोई और नहीं, वो ग्राम पंचायत के दाई रहे। सरपंच के? सरपंच। अउ देने वाला, चाय बांटने वाला डॉक्टर पद में था, मगर जन के कल्याण खातिर सबको चाय बांटता था। अउ उल्टा गे, डोकरी के गारी शुरू हो गे छत्तीसगढ़ी, तोर खटिया रेंगावंव, तोर बतासा ला चाबंव, तोर लड्डू ला कुचरंव, तोर दोनिया ला देवंव, कहिके शुरू करिस तो कहि दे। यारे मारे चिल्ला के अब लगा के न मानो हमार वही समय वही मेरा रे। तो वो बेचारा कथे, दाई, मैं का करेंव? का? तहीं तो चाय ला उलद डरे। डोकरी कथे, बेटा, मोर आँखी कमजोर हे, अब मैं ह कांच के गिलास लेके खबोच डरेंव। तोर आँखी नहीं दिखे, कहीं नहीं दिखे। आबे सुबेरे। ये दे डॉक्टर ह गा, बही, बही। मेरा रे राम जी, ये दे डॉक्टर जी, बही, बही, मेरा रे राम जी, ये दे डॉक्टर जी, बही, बही, मेरा रे राम जी। ओ बिहनिया माता राम लेंटर के ऊपर में डॉक्टर घर चढ़ गे। चाय नाश्ता खा के डॉक्टर ऊपर में चढ़े भैया। माता राम ला पूछथे गा। कहे दाई, कइसे नहीं दिखे? त कथे, बेटा, कमजोर हे, आँखी नहीं देखे, धुरिहा के। तो कथे, कतका धुरिहा के नहीं दिखे? तो कथे, बिलासपुर म रथो ना, हाँ। सरकंडा म, हाँ। त अशोक नगर के मन नहीं दिखय का। जय हो। सरकंडा म रथा त अशोक नगर के नहीं दिखय, अउ बिरकोना म रथा त कोनी के मन नहीं दिखय का। डॉक्टर कथे, जा तोर आँखी फूटी जाय कह। जय हो। ओतके धूर देखबे हो। हाँ। हैं? ओतका धूर कोनो देखही? त डोकरी कथे, हाँ, हम किशोरी बेटी के कथा ला सुने हन। जय हो। श्रीमद् भागवत के कथा मा कि धृतराष्ट्र जब कुरुक्षेत्र मैदान में नहीं गइस, तो संजय ला ओइसने आँखी दे रहिस। दिव्य दृष्टि। आय ना? हाँ। ओ डॉक्टर समझ गे, ये संजय के चक्कर मा किशोरी दीदी के सुन डरिस का रे। जय। हैं? भन तो एला कैलाश भैया ह जटा मा गंगा नहीं बनाइस तेने, नहीं तो अउ कोन डहर होतिस पानी ला कह। जय। तो कथे दाई, ओ देख, ओ दिखत तेन काय? माता राम कथे, ओ चमकत तेला? तो कथे, हाँ, ओ तो सूर्य नारायण का बेटा। त कथे, दिखत दाई? त कथे, हाँ बेटा, दिखत हे। त अउ कतका धुरिहा के देखबे दादा? ओही ह तो जबर धूर म हे दाई, ओला दिख जाथे। अउ कोनी के मन ला ओमा देखिया कथे, हाँ, डोकरी। जय हो। त महाराज, हाँ जी। ये संसार की रचना है। तो देखो, संसार में जीना है तो संस्कार और संस्कृति को बचाए रखो। दाई बहिनी हो, मैं आप मन के बीच में आएंव, गीत ला गाएंव, मोर लाज तुंहरे हाथ म रहिसे, अच्छा करके अतका झन 1 बजे ले चमचम ले बइठ गेव। अब मैं यहीं पर विश्राम करत हंव, काबर रोज के प्रोग्राम देथन, जगह जगह के पानी, खाना पीना, उठना बैठना होवत हे। और मैं धन्यवाद देथंव जेन हमर आदरणीय, हमर, मैं अपन मुखाग्र ले का कहंव, हमर स्वयं परमात्मा अवतारी, हमर किशोरी दीदी स्वयं विराजमान हे। जोरदार ताली बजाओ। बोल वृंदावन बिहारी लाल की। हाँ, कुछ समय बनाए हैं। आप है कनक यादव, संजय यादव तरफ से 50-50 रुपए समर्पण भेंट। बोल की श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। और धन्यवाद देते हुए हमर कैलाश भैया ला, जेन कैलाशे ना हे काय? मैं देखत हंव तोला, सीपत में 3.5 घंटा, इहाँ 4.5 घंटा गाथस, अउ बाकी जगह 2.5 घंटा में उतर जाथस। तो हमर बहिनी अभी आइस त कैसे करबे? हाँ। हैं? महाराज, व्यास का मतलब क्या होता है? व्यास के मतलब होथे भगवान मन के दाई ददा ए। हाँ। व्यास गद्दी में बैठ के भगवान के चरित्र ला बताना, हाँ। वो माँ बाप के काम है। व्यास तो बैठे हे, व्यास के दाई भी बैठे पीछे में। आई, जोरदार ताली दादा। जय हो। कई झन मन कथे, भगवान मन के दाई ददा नइ होय, त बिन दाई ददा के अइसने मउरे, आमा के मउर कस टपक जाही। हैं? कृष्ण भगवान के ददा का नाव हे? हे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। हे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हे हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हे हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। हरे कृष्ण, हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण, हरे हरे। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। हे परमात्मा, ये जितने भी भक्तजन आए हैं, वो आपके ही शरणागत हैं। हे शंभु, हे कैलाशपति, हे उमापति, इन बालक पर दया करो। पाप कर्म, पाप आत्मा, पाप संभवा, पाप युग है। जान में नहीं तो अनजान में होगा, अनजान में नहीं तो जानबूझकर होगा, क्योंकि युग कलयुग है। हे परमात्मा, ये जितने भी आए हैं दर्शक और जो कारणवश नहीं आ पाए, उन पर भी दया करना। इनके सारे दुख, दरिद्र, कष्ट, चिंता, बाधा, संकट, काल, कलेश को हरो। सुख संपत्ति प्रदान करके इन भक्तों का सदैव कल्याण करो। शंकरो भगवान कथे, एवमस्तु, कल्याणमस्तु, तथास्तु। बोल दे महासरस्वती लक्ष्मी दुर्गा मैया की जय। ब्रह्मा विष्णु महेश भगवान की जय। शेषनाग महाराज की जय। सत बहिना दातेश्वरी की जय। ठाकुर देव बाबा की जय। भैया लंगुरवा की जय। ग्राम के देवी देवताओं की जय। अपने माता पिता की जय। गुरु गोविंद की जय। संत समाज की जय। भक्त भगवान की जय। तीनों लोक 14 भुवन चारों धाम की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। यह प्राणियों में सद्भावना हो। ये विश्व का कल्याण हो। गौ माता की जय। गौ हत्या बंद हो। गौ हत्या बंद हो। हर हर महादेव। पार्वती पते नमः। पार्वती पते नमः। पार्वती पते नमः। पार्वती पते नमः। बोल रामलला भगवान की, बोल सांचे दरबार की। ओम ब्रह्म शांतिरापः शांति, वनस्पति शांति, पृथ्वी शांति, सर्व देवी देवताभ्यो नमः शांति, ग्राम देवता शांति, स्थान देवता शांति, कुल देवता शांति, पितृ देवता शांति, इष्ट देवता शांति, आवाहित देवी देवताभ्यो नमः शांति, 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 शांति रे। ए गांव बस्ती के कुकुर बिलई छुछुआ मुसवा मन जम्मो झन मन शांति भवतु। जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। अजी जय जय श्री राधे। जय जय श्री राधे। अब तो राधे राधे कहो। चकाचक रहो। अब तो राधे राधे कहो। चकाचक रहो। ठंडा म जाके पब्लिक मन घर म चुपचाप रहो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। सिया राम राधे। बहुत बहुत धन्यवाद। और बस 2 मिनट रुक जाइए। हाँ, आज हम और आप सबने श्री माया पंडवानी दूजन बाई जी का यह कार्यक्रम, जो संस्कृति और छत्तीसगढ़ की धरोहर हैं, और एक मिट्टी की खुशबू, जहाँ से एक सौंधी सौंधी खुशबू वो छत्तीसगढ़ की बोली और भाषा से निकलती है, उसी बोली और भाषा से हम आप सभी ने यह लाभ लिया है। एक बार वहीं से दोनों हाथ उठाकर ताली बजाकर वहीं से खूब खूब धन्यवाद दें। और जितने उनके साथ इष्ट कलाकार आए हैं, उनको भी एक बार उनके लिए भी ताली बजा दीजिए। और मैं किशोरी जी से निवेदन करूंगा, और लक्ष्मी और गुलशन एक साथ, वे भैया भी आ जाएं, भूपेंद्र भैया भी एक साथ, और दूजन बाई जी को पुष्प गुच्छ देकर किशोरी जी उनको आशीर्वाद दें। और यह लाभ आप सबने यूट्यूब चैनल, श्री पथिक यूट्यूब चैनल है, उसके माध्यम से आप घर बैठे इस कथा को अभी घर में जाकर के देख भी सकते हैं। तो आप और हम, जिन लोगों ने यह लाभ लिया है, पंडवानी का लाभ लिया है, उनको ही बहुत बहुत धन्यवाद। और अतिरुद्र महायज्ञ और श्री शिव महापुराण में हम पंचम दिवस में यह अंतिम रात एक यादगार रात रहा है, एक ऐतिहासिक रात रहा है, क्योंकि भगवान रामलला इसी आज दिन में पुनः अयोध्या में विराजित हुए हैं। और इन्हीं मंगल कामनाओं के साथ यह ऐतिहासिक क्षण और पल, भगवान की यह कृपा के हम आप सभी ने उन्हीं के फलस्वरूप में यह लाभ हम आप सब लिए हैं। बहुत बहुत धन्यवाद। जिन लोगों ने यह कार्य किया है, उनको ही बहुत बहुत धन्यवाद। और निश्चित रूप से जितने यहाँ समिति के सदस्य जुड़कर इस यज्ञ को सफल बनाए हैं, उनका ही बहुत बहुत धन्यवाद। किसी एक, दो, 10 का नाम लेना संभव नहीं है। आप सब ने खूब मेहनत किया है। मैं आप सबके चरणों को कोटि कोटि प्रणाम करूं। और खूब एक बार जितने लोगों ने मेहनत किया है इस यज्ञ के लिए, और उनके लिए जोरदार ताली बजा दीजिए। तो यह कार्यक्रम का लाभ हम आप सब ने लिया है। लक्ष्मी हमारे छोटे भाई की ओर से भी दूजन बाई को स्वागत ससम्मान किया जा रहा है। जोरदार ताली जरूर बजाइएगा। तो इन्हीं सभी रूपरेखाओं के साथ हम आप सभी, हमारे बड़े भैया आदरणीय भूपेंद्र दुबे जी से मेरा निवेदन है, वो भी, और हमारी माता जी से निवेदन है, वो भी दूजन बाई जी को ससम्मान श्रीफल और पुष्प गुच्छ समर्पित करेंगे। हाँ, कुछ समय बढ़ाए हैं। आप हैं परम सम्मानी ममता संजू पटेल की तरफ से 201 रुपये सप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। तो यह एक क्षण रहा है जिस क्षण में इस क्षेत्र में पंडवानी बहुत दिनों से हम, खुद मुझे पता नहीं है कि इस क्षेत्र में पंडवानी कब हुआ है, लेकिन ये भी आज एक ऐतिहासिक पल रहा है, ये 22 जनवरी, और पंडवानी का हम आप सबने लाभ लिया है। हम और आप सभी यही कामना करें कि प्रतिवर्ष यज्ञ हो और यज्ञ में प्रतिवर्ष दूजन बाई जी का पंडवानी हम आप सब सुने, तो जोरदार आप सभी ऐसे प्रकार से आनंद लेते रहें। इन्हीं मंगल कामनाओं के साथ आप सबको बहुत बहुत धन्यवाद। जिन लोगों ने यह कार्यक्रम का लाभ लिया है, उन सबको बहुत बहुत धन्यवाद। और जिन लोगों ने तन मन धन से इस यज्ञ में समर्पित अपनी धनराशि की है, चाहे सेवा की है, तन से हो कि मन से हो कि धन से हो, उनको भी बहुत बहुत धन्यवाद। और इन्हीं शुभ कामनाओं के साथ आप सबको बहुत बहुत मंगल कामनाओं के साथ एक बार बोल दीजिएगा, हाँ, हर हर, हर हर, हर हर महादेव कहते हुए आप और हम इन्हीं के साथ आप खूब सबके सब इसी प्रकार से तन्मयता से जुड़े रहें। सुरेंद्र भोई की ओर से यह पावन टेंट और ये मंच की व्यवस्था की गई है, उनके लिए जोरदार ताली बजा दीजिएगा। और ये जो साउंड आप और हम सभी सुन रहे हैं, ये टीका साउंड खामी है दीदी की, जहाँ पूरी कार्यक्रम होती है, जहाँ जहाँ भी हो, तो ये साउंड ही निरंतर उनके साथ चलता रहे। एक बार टीका साउंड खामी के लिए जोरदार इनके लिए भी ताली बजा दीजिएगा। और जिन्होंने लाइट की सेवा दी है, संजय लाइट हाउस गुड़ी, तो उनके लिए भी एक बार जोरदार ताली। और हमारे कैमरा का सेवा हमारे देवी गुप्ता जी की ओर से और उनकी धर्मपत्नी जी की ओर से निरंतर सेवा किया गया है, जोरदार इनके लिए भी ताली बजा दीजिए। और इसी प्रकार से आप और हम सब जुड़े रहें, जुटे रहें, और जिन लोगों ने यह सेवा निरंतर की है, किसी एक दो चार का नाम लेना बहुत संभव नहीं है, तो सबके लिए एक बार ताली बजा दीजिए। जिन्होंने भोजन में सहयोग दिया, जिन्होंने परसने में सहयोग दिया, जिन्होंने चाय वितरण में सहयोग दिया, चाहे वो मंच की सफाई में सहयोग दिया, कि मंच बनाने में सहयोग दिया, कि यज्ञ पंडाल बनाने में सहयोग दिया, सबका बहुत, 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 बहुत कृपा रही है। और एक, चार, पाँच की ये ऐसी वो नाम नहीं है, बहुत सारे लोग जुड़े हैं। तो श्री पथिक वेलफेयर सोसाइटी की जितने सदस्य जुड़े हैं, उनके लिए भी जोरदार ताली बजा दीजिएगा। और इस यज्ञ में बहुत सारे लोगों ने अपनी अपनी धनराशि भी व्यक्त की है ऑनलाइन के माध्यम से, उनके लिए भी बहुत बहुत शुभकामनाएं, बजा दीजिएगा। और हमारी एक बार मौसी के लिए, जो रायपुर से निरंतर यहाँ सेवा देती हैं यजमान बनने के लिए, सुनीता ध्रुव जी के लिए जोरदार ताली उनके लिए भी बजा दीजिएगा। और जितने यज्ञ कुंड में यजमान बने रहे, उनके लिए भी जोरदार ताली जरूर बजाइएगा। और किशोरी जी जहाँ ठहरी थी मेरे छोटे भाई के यहाँ सेंदरी में, उनके लिए भी जोरदार ताली बजा दीजिएगा। अब बच गे हो तो मोरो बर बजा दव। हाँ। तो यहीं से वाणी को विश्राम, यहीं से वाणी को विश्राम से पहले एक बार हम और आप सभी किशोरी जी के लिए जोरदार ताली बजाएं, वहीं से आशीर्वाद लें। और इनकी आगामी कथा फरवरी से प्रारंभ है, जो कंटिन्यू हम आप सभी प्रेम सुधा रस चैनल के माध्यम से वो श्रवण पान करते हैं। और हम ये कोशिश करेंगे कि जहाँ जहाँ हमारी कथा हो, दूजन बाई जी का वहाँ पंडवानी हो, हम तो भरसक प्रयास चाहेंगे, भगवान की कृपा करे। ऐसी मंगल कामना के साथ आप सबको बहुत बहुत जय सिया राम, राधे राधे, जय जय श्री सीताराम। यहीं से वाणी को विश्राम। कोई छूट गया हो, कोई छूट गया हो, उनके लिए मैं आपके श्री चरणों को कोटिशः प्रणति निवेदन करूं, बुरा ना माने, क्योंकि ये जबान है, छूटना और चूकना संभव है, और एक, 10, पाँच का नाम लेना भी संभव नहीं है। बहुत सारे लोग जुड़े हैं, बहुत सारे लोग हैं, तो उनके सबके लिए एक बार ताली बजाकर ये वाणी विश्राम, और हम सभी पुनः जब भगवान अगले वर्ष ये ऐसा यज्ञ करे तो इससे ज़्यादा और आनंद हम आज एक दिन लिए हैं, तो 5 दिन, 7 दिन ऐसा आनंद लेते रहें। खूब खूब हम आप दिन में कथा सुने, यज्ञ का भ्रमण करें और रात्रि में ऐसा कार्यक्रम होता रहे। आज तो एक दिवस पंडवानी हुआ, जब अगले वर्ष ऐसी व्यवस्था हो तो 5 दिवस की पंडवानी सेवा करें, ऐसी हम भगवान से प्रार्थना करते हैं। एक बार जोरदार ताली आप सब बजा करके, दिन में कथा सुने, रात को पंडवानी सुने, कितनी भगवान की व्यवस्था ऐसी हो, ये ऐसा हम सपना आने वाले वर्ष के लिए देखें। तो बहुत बहुत आप सबको बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। जय सिया राम, राधे राधे। गांव बस्ती के मन हेलो, खटिया के सुतैया हेलो, छत्तीसगढ़ हेलो। जय हो। हेलो के मतलब समझथव? का कथे? कुछ बोलो। छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़िया। आ ये मोर गोठ ला नहीं समझ आते मन आगू बिगड़। बोल दे वृंदावन बिहारी लाल। हाँ। तो रागी। हाँ जी। हमन कहाँ आगे दादा? निरतू म आगेन जी, निरतू गाँव में। आ तो इसे अवधपुर हे। आय ना? हाँ। अउ काखर द्वारा पहुँचे हन? कैलाश भैया द्वारा। ओ कैलाश ल ते भैया कथस, त पार्वती ल भौजी कहिबे। हैं? कोन हे कैलाश भैया हा कथस? एक रूप हे, रिश्ता अनेक हे। हाँ, बने बना डारे रिश्ता ला तो। त एक काम करी का? का काम? हमन ला काबर बुलाहे कथों? कोहो कोहो ले तो खा डरे हा भंडारा म। बेंजो मास्टर मुंह ल उफारे रहा। मैं बता दूं, के घंटा के समय दे हे महाराज? 2 घंटा के। ये दई, मैं तो 1 घंटा के कहत रहेंव। रात भर कहत हस पीछू तरफ मोला। हाँ, बिहनिया हो जाए हमला का करे बर। इखर ले हमन हन महाराज, हमर ले उमन हर हवय कह। जय हो। कोन कोन नोनी पीला हाथ उठावा? छोकरा पीला मन झन उठा, कह तुमला देबो मौका एको पइत। नोनी पीला कोन कोन हवा? मोर झउहा म लइका कदम पागे दादा। अउ छोकरा पीला मन कोन? हमर संख्या कम हे। भाई गे फोसवा मन ला गोठियाथस तैं। त महाराज, हमन शक्ति अन। कोन कोन शक्ति हवा? चल ना, तुमला कानन पेंडारी बघवा म बैठा। अउ हमन शक्ति के पति अन। तुमन पति नो हा, गति करइया। हैं? छोटे से परिचय देते हुए हमर बड़े भैया आदरणीय हमर कैलाश भैया हमन ला यहाँ मंच में लाए हे, वही कैलाश पति के कथा ला ये 5 दिन ले सुनवाए हे दादा। जय। जोरदार ताली दादा। अब वो कैलाश भैया जान गे कि परोसी हमर दू झन बहिनी रहिथे कहिके, अब महू ला नेवते हे बहिनी। पानी ला गिराइस कैलाश ह ना, त मोरो जी थर्र। जय हो। मटासी माटी रे, अंते जाबो तहाँ तंते हो जाए। त कोई बात नहीं है, आज कुरुक्षेत्र मैदान बनाए बर जात हंव। कौरव और पांडव दल के लड़ाई ल बताहूं। मैं लइका जात हंव, अब एके दारी दूध पियइया लइका नो हंव वो। लइके के अकबकाय मुंह ल अइसे तो सुकुरदुम में। त अच्छा लगही तब हो बइठे रहिहा, अउ नहीं लगही तब पतली गली निकल जइहा का। जय हो। कैमरा वाले मोर डहर देखत हे, महूं चल दंव का? तोरे भरोसा म तो हमर शूटिंग होवत हे। त धन्यवाद देवत हन हमर कैलाश भैया और हमर आदरणीय श्री श्री 108 श्री किशोरी दीदी ला। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। आइए दे मोर ससुर बेटी गायिका, का नाव भुला गे वो। ओ संतरा कलर पहिरे तेला काय कथे? आभा दीदी कथे। फाफा? आभा। आई, कइसे ढंग के नाव हे, महूं नहीं जानंव, गड़बड़ा जाथे बहिनी, तुम सब समझ हे आय। हाँ, छत्तीसगढ़ के गोठ अइसने तो आय, का साग हे, आलू भांटा। कई झन मन तो दीदी भांटो हे कथे ले, बता भला। ये छत्तीसगढ़ के गोठ हे बहिनी, त चलो। धन्यवाद पहिली के उही मन हरावे, अउ दूसरइया धन्यवाद हमर भंडारी वाला ल देवत हंव। जय हो। का का साग खाय हो? टोटा के आँख ले खाए हे त गोठियाए नहीं सकय। तो धन्यवाद भंडारी भाई ला, जेन सुंदर प्रेम के द्वारा भोजन बनही रे कहा था। कैमरा के शूटिंग वाले बर ताली बजा दो दादा। अउ पांचवा काला कहा हो? कहि दव तोर भांटो ला कथों मैं। आय ना, बिचारा ह मोला आधा रात के जान देथे, जा का करबे। तो शुरू के सूरज बाई खांडे भरथरी गाने वाली। कुछु गोठियाबे के अकबकाय हस कथों मैं तोला वो। सुकुरदुम में वो, देखथे ताऊ। जय हो। का बाबा। तो शुरू के सूरज बाई खांडे। हाँ जी। भरथरी गाने वाली। जय हो। दूसरा मैं दूजन बाई। हाँ। जटा वाली। अब बड़ बड़े बड़े रिहिस बहिनी, लइका होही तहाँ सफा। देख ना काय करी तेला, मुंदरी कर दिही काय हव मोला। तब होल कहा ओ हाँ। सकाल पति देवता तो कहिस कम से कम कह, है ना? तो शुरू के सूरज बाई खांडे, दूसरइया मैं दूजन बाई, मोर ले बड़े तीजन बाई, चौथइया मीरा बाई। हाँ। अउ पांचवा म शूटिंग करिया वाले के बाई कथों। जय हो। जेन बिचारा ला भक्ति भाव म अतका सुंदर भजन कीर्तन म जाए आए ला देवत हे। नहीं तो आजकल के दुनिया ह तो सक्की हे, का करबे? बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो चले कुरुक्षेत्र मैदान, जोरदार ताली के गड़गड़ाहट से आगे बढ़े जाए। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। भाई दूज के दिन होय त मोर दूजन गा। जय हो। प्रभु आगर लागा। आहा! राजा दुर्योधन के आंख में नींद रहे नहीं, पेट में भूख। हाँ। कर्ण दानी ले बोले, हे मित्र, हाँ जी। आप मन अइसे ढंग के लड़ाई करो, जइसे 10 दिन के लड़ाई भीष्म पितामह 10-10 हजार राजा ला मार के, हाँ। जब विजय शंख बजा के शिविर लहुटी, हाँ। परंतु पांचों भाई पांडव एको हाथ नहीं लगे। वाह भाई वाह। 5 दिन के लड़ाई गुरु द्रोणा की। हाँ। बाण के बरसा, मुर्दा के ढेर कर डरी। हाँ। परंतु पांचों भाई पांडव एको हाथ नहीं लगे। वाह भाई वाह। 17वां दिन के लड़ाई तोरो निकलत। हाँ जी। एक दिन के लड़ाई तो पार हो गे। हाँ। आ ये 2 दिन के लड़ाई बाकी हे। वाह भाई वाह। कइसे के मारा? कइसे के मारा? ए द्रौपदी! हाँ? दोस्ती में दोष ना लगे। हाँ। ऐसे काम करो, वो भी दोस्ती क्या काम का? अच्छा। जो दारू में पानी मिला दे। वाह भाई वाह। तेकरे खातिर लड़े। बगर मारे न छोड़ा। ए द्रौपदी, लड़े तैयारी करो। बस, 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 मैं जान डरेंव। हाँ? अरे सर्वस्थान हमरे चाय। हाँ जी। अउ लड़े बर बाण तरकस घलाव हमरे चाय। परंतु तुंहर जो मन के आत्मा हे ना, हाँ। वो पांडव के तरफ। वाह भाई। तभे तो भीष्म पितामह छोड़ दी। हाँ। गुरु द्रोणा अपन पुत्र के दुख में प्राण दे दी। हाँ जी। अरे पांचों झन ला नहीं मारिस भैया, एक दिन तोरो निकल गे। वाह भाई वाह। का करके का करबे तेला तैं जान। हाँ। मोर डहर जकर जकर झन देखा। जय हो। काबर? काबर? सादा तरोई हन। हे करन। हाँ। आदमी के सदा जवानी नहीं रहे। हाँ। आई बचपन खेले कूदे। हाँ। दूध पिए मनमाना। हाँ जी। जाना क्यों घबराना, एक दिन राम के यहाँ है जाना। वही प्रकार। हाँ। आई जवानी, हो गई दीवानी, और सखियों से मुस्कुराना। वाह भाई। जाना क्यों घबराना, एक दिन तो बर्बाद हो जाना। हाँ। ये दूसरा अध्याय। और तीसरा में, आई बचपन खेले कूदे, दूध पिए मनमाना। हाँ। आई ना? हाँ जी। देखो का का करत हे। जय हो। सादा तरोई हा ना फूले रे, सादा सावन हो। सादा जिए न कोई। भाई, आ एक बात बता दंव तोला। हाँ? आरी आरी पारी पारी अपन अपन करो तैयारी। जइसने बोहा तइसने लुहा। हाँ जी। आमा के पेड़ लगाहा त आमा फरही। हाँ। अउ आमा के सीजन नहा गे, केरा फरा कहिबे, तोर ददा के नहीं लगय। वाह भाई वाह। भगवान पहिले कहि दे हे। का कहे? तुम कर्म करते जाओ, फल की चिंता झन करिहा। जय हो। कई झन मन तो बगीचा में बिही पेड़ लगाए हे, सीजन में आमा फरही रे कहा। जय हो। काबर? काबर? झाड़ लगा ले बबूल के, आमा कहाँ ले हो, ब्रह्मा के लिखा है। हे करण, हाँ? आप मेरे मित्र हो। हाँ। और मित्र के कारण मेरी इज्जत ना मिट जाए, मेरी कुल परिवार नाश ना हो जाए, हाँ जी। इसके कारण मैंने आपका सहारा लिया। हाँ। कृपा करके अपना राय बताइए। वाह भाई वाह। झाड़ लगा ले बबुल के यम कहल हो, ब्रह्मा के लिखा नहीं टरे मोर माई। सार नहीं टरे रे। ब्रह्मा के लिखा नहीं टरे मोर माई। मिटे नहीं मिटे जी, विष्णु के लिखा नहीं मिटे मोर माई। टरे नहीं टरे रे, ब्रह्मा के लिखा नहीं टरे मोर माई। ओ समय का नादानी मार गुस्सा के मारे कहे, हे कुलपति, हे मित्र, हाँ? मोला छोटे से बड़े लइका यही कहे, बोल न कर्ण पुत्र सूत्रदानी कही। जय हो। ओ समय मोला अंग देश के राजा बनाए। हाँ? अउ माथे मा मुकुट अउ कुलन के तिलक लगाए कहे। कैसे? क्या बात है? ठीक बोलत हँव कि नहीं? हाँ। तो कहे, हाँ यार, छोटे से बड़े लइका यही कहे, बोल न कर्ण पुत्र सूत्रदानी कही। ओ समय मोला अंग देश के राजा बनाए। हाँ। ओ माथे मा मुकुट अउ कुलन के तिलक लगाए कहे राजा। वाह भाई। तेखरे खातिर लाड़े। हे कुलपति, हाँ। मेरे रहते तक नो टेंशन, नो परेशानी। वाह भाई वाह। तेखरे खातिर लाड़े। अरे जेखर खावा तेखर गुन गावा, अउ जेखर नइ खावा तेनो ला सीधा रास्ता बतावा। जय हो। बगर मारे। का नादानी शिविर में गुस्सा के मारे घुस गए। हाँ जी। पर्दा ला झन चीरिहा रे, नहीं तो जी नहीं बचाए। वाह भाई वाह। शिविर के अंदर घुसरी तहाँ कोनो बिलई ना झांकय कहा। रात भर बेचारा राजा दुर्योधन के ताना ला सुने रथे, तो कहाँ सोच बाय रहे? तो सियान मन कथे, तीन आदमी ला तो बिल्कुल नींद नहीं आए। जय हो। तीन आदमी ला कभू नहीं आए। कौन कौन ला? हैं? पहली नींद काला नहीं आए? काला? जेखर खटिया म ढेकना रथे, तेनो मन ला नींद नहीं आए। जय हो। काखर काखर घर म खटे, हाथ उठाओ। खटिया के जमाना गए, हवय? हवय, कई झन मन खटिया टोरथे। जय हो। काखर काखर घर म खटिया हे बहिनी? सत्यानाश हो। सियान मन कथे कहावत में। का कथे? जेखर संग म रहे सियान, तेन धरे सबके ध्यान। जय हो। अब घर घर म लइका चलथे ना, खटिया नहीं बउरेंगे। हाँ। पलंग बउरे, पलंग। हाँ। ढेकना ह नहीं चाबही त मच्छर बन के उड़ियाही। हैं? हाँ। हाँ, कथे तोरे घर में उड़ियावत ढेकना में मच्छर बन। सबेच में हाँ कथे हव। मच्छर तो उड़ियाथे। आय ना? हाँ। त जेखर घर म मच्छर रथे, तेनो मन ला नींद नहीं आए। जय हो। ओ मच्छर मन के कहना हे, भगवान बर बारा झन बारा, मगर मेरे लिए personally, I know, don't worry का। हेलो। हाँ, कुछ समय बढ़ाए हैं। श्री पथिक सोसाइटी के अध्यक्ष परम सम्माननीय राजकुमार पटेल जी की तरफ से 501 रुपये सप्रेम भेंट। आप है परम सम्माननीय रंजीत सिंह, फील्ड कोल ड्राइवर, झारखंड वाले की तरफ से 101 रुपये सप्रेम भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। ओहू मन काबर देवत हे, अभी लेकत हंव मैं। तोला नहीं देथे, मोला देथे हो। महू तो अगरबत्ती बनवाए हंव, दू ठन ट्रक में आवत हे, बड़का जनी कथों। अउ ला अयोध्या भेजे हंव, बार दे हा, 2 महीना ले बरत रही मन के। ओह मच्छरदानी वाले अगरबत्ती हे, भगवान वाले नो हे। जय हो। धोखा म झन रहिहा। ओतना बड़ा अगरबत्ती ला कोनो किनारे नहीं सकत, ते मन अगरबत्ती बारिहा। तेखर तो मैं तीन ठी खंभा ला इसने गड़ियाए बइठे हंव। तो पहला आदमी नींद काला नहीं आए? काला नहीं आए? हमर घर म चांटी हे का? चाबेच करही। तो पहला नींद मच्छर चबैया ल नहीं आए, अउ दूसरा नींद नोनी बाबू जेखर बाढ़े बाढ़े मोबाइल ल धर के सड़क तरी म किंदरत हवय, ओहू मन ल नींद नइ आवय कहे गा। ओखर ददा ह आगे, टूरा मन मरत हे, कहाँ सिरा हे कहा। जय हो। कहाँ हो रे? त बिचारी दाई ददा मन ला नींद नइ आय, आ जाती धक्का। त कई झन मन लड़ाई करथे, हाँ, ओही ला मया करथस, हमला नइ करस। जय हो। त ददा, बढ़िया हाथ गोड़ रथे त ध्यान नइ दे। एको ठन कुछु कटाए रथे ना त अड्ढा टंगा रथे। आय ना? हाँ। त जेन ह बिगड़े रथे बहिनी, तेखर बर दाई ददा मन ला जादा ध्यान रथे। जय हो। कोनो मेर हपचावा झन पौवा ला पी के, टूरा मन तकले। आ का तो सोच बाय आगे तोला का चिंता करही? आन के बेटा बन म जावत हे, आन के बेटा राम कहलावत हे, अच्छा लगत हे। अपन बेटा नवरात्रि में भेजे करा मंजीरा बजाए ला। कोनो नइ भेजय वो, ढोलक वाले बिचारा मन ला देखत हे, कहाँ कहाँ ले आय हे मन ददा, इही मन जानय। त बहिनी हो, ये संसार हे। अउ तीसरा नींद काला नइ आय केहे महाराज? काला नइ आय? देखे फेर मोला प्रश्न उत्तर करत हे, वो बताए तो हन नोनी, तोर नोनी बाबू नइ? नइ हे। अरे निचट कुंवारा हे काय वो? फोकट में मांग ला भर डरे कथंव मैं हो। जय हो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। डारा ले टूट के पाना गिरा। देखो भुइयां म जी, डारा ले टूट के पाना गिरा। देखो भुइयां म जी, डारा ले टूट के पाना गिरा। देखो भुइयां म जी। डारा होगे सुन्ना गा। ये पाना के बिना जी, होगे सुन्ना गा, ये पाना के बिना जी, डारा ले टूट के पाना गिरा। देखो भुइयां म जी, डारा ले टूट के पाना गिरा। देखो भुइयां म जी, डारा ले टूट के पाना गिरा। देखो भुइयां म जी। का नदानी, होत बिहनिया शिविर के सामने खड़ा हो गे। हाँ। अउ मार गुस्सा के मारे कहे का? का? सुन लो। हाँ? यहाँ बड़े बड़े राजा महाराजा आए हो। हाँ जी। घोड़ा वाले घोड़ा, गजेंद्र वाले गजेंद्र, पैदल वाले पैदल। हाँ। अउ रथ वाले रथ तैयारी करो। हाँ भाई, वाह। हीरो होंडा वाले मन झन जा रे, पेट्रोल के तेल ह बाढ़े हे। वाह भाई वाह। तो कहे, राजा के राज्य में आए हन तो हाँ जी, हाँ जी कहना हे। हाँ। कोन ह नहीं कहे दादा। वाह भाई वाह। राजा चंचल करत हवय गा, राजा घोड़ा ला कुदावय भाई। राजा चंचल करत हवय गा, राजा घोड़ा ला कुदावय भाई। वो तो खादा पीता खादा पीता खादा पी, वो तो घोड़ा ला कुदावय भाई। घोड़ा ला कुदावय भाई। चार प्रकार के कुरुक्षेत्र मैदान में रथ पहुंचे। हाँ। चारों तरफ नजर लगा के देखे। हाँ। तो कर्ण दानी कहे। का कहे? ये अर्जुन! हाँ? अरे कहाँ हो? अरे सामने आओ, सामने। हाँ जी। भीष्म पितामह अउ गुरु द्रोणा के बाण से बच गए हो। हाँ। अउ आज मोर बाण से बचाए के खातिर इंद्र, कुबेर, वरुण कहूँ तोर ददा आ जाही त प्राण नहीं बाँचे। वाह भाई वाह। ये अर्जुन! हाँ। अरे सामने आओ, सामने। हाँ जी। बार बार सामने के ताना ला सुनिस त मुरलीधर कन्हैया के आँख लाल हो गे। वाह भाई वाह। धरे हाथ में वो तो धीरे धीरे राधा। आठ घोड़ा। हाँ। श्वेत के समान। हाँ। सफेद कलर हो, व्हाइट। हाँ। सफेद घोड़ा, हीरा मोती पन्ना सहित जड़े। हाँ जी। ध्वजा फटाका लगे, बजरंग बली चढ़े। हाँ। जय श्री राम। जय जय श्री राम। तुमन कहिया हो अयोध्या ही खाता के। जय श्री राम। जय जय श्री राम। बजरंग बली कथे, कहाँ लेगही हमला घुमाए रे? कृष्ण भगवान कथे, सोझ बाय बैठे रह, अयोध्या में स्थापना हे। हाँ, बजा ताली। वो तो तो धीरे धीरे राजा। गांधारी अर्जुन कहे, हाँ? हे केशव, हाँ जी। हे कन्हैया, अच्छा। हमर रथ ला कहाँ लेगत हस? तो कहत हे बिलासपुर डहर लेगत। काबर? ओ कोनी डहर शिव पुराण होवत हे किशोरी दीदी के। हाँ, निरतू गाँव मा। है ना? हाँ। तो कथे किशोरी, तो कथे हाँ, किशोरी का मतलब होता है कन्हैया के स्वर किशोरी। जय हो। बोल किशोरी महारानी की। जय हो। उहाँ कोन हे? कहाँ? तो कथे व्यवस्थापक मा अउ मेन मुखिया मा तो कैलाश भैया हे। बजाओ ताली। तो अर्जुन कथे ले जा यार, महूँ देखे जाही चिखला मा। अच्छा। जहाँ करण दान। आवेगा मोर माई, जहाँ राजा वदानी। आवेगा मोर माई, जहाँ करण दान। आवेगा मोर माई। बीच मांडो। हाँ? अर्जुन के रथ ला कृष्ण भगवान करण के सामने में खड़े कर दे। हाँ। बाणधारी अर्जुन कहे, करण। हाँ? अजय करण। हाँ। करण कथे, हम काय करन, कतका बेर ले तो बुलावत हन तुमन ला। जय हो। नहीं चिन्हत हा कहत हे। अच्छा। तो कथे, नहीं चिन्हत हँव यार। त कइसे, कइसे तोर आँखी में कइसे कमजोरी हो रही हो? हाँ जी। तो कथे, नहीं, तोर जुन्ना वाले कवच कहाँ गे? का करबे, जेखर जाति आ रथे तेन काय करही? कथे, नवा पहिर के आए हँव। हाँ। नवा ल पहिर के आए हँव? तो कथे, हाँ यार, नवा ल पहिर के आए हँव। तो वो जुन्ना ल कहाँ छोड़ आए? तो कथे, तइहा जमाना के ला बइहा मन धर के। जय हो। हेलो, तुमन तो चुपे रहा, तुही मन एनटीपीसी आओ, बरा था। मैं तो दिखत हँव, बाकी ला छोड़ कहा। तो अब के लइका मन नवा नवा कपड़ा पहिने। कहे, आजकल के नवा लइका मन जींस पैंट ला चीरत हे, एहा फैशन हे कहत ले। अउ हमन पहिली जमाना म चिरहा रहय, तेला सूजी धागा म सिलन बहिनी। जय हो। ओला नवा कपड़ा कहन, प्रेस करन तेला। अब आपके पहिनत हे दादा, का पहिरत हे ला, का वही मन जानय दाई। जय हो। वो का कटिंग कटावत हे, काय कटिंग हे महना? Hippie cutting. ना दादा, टूरा छोकरा पीला मन खड़े बाल, ठक ठक ले बोकरा पीला कस। आय, बड़, मगर हीरो का दिखथे छोकरा मन। जय हो। अब सबे झन अमरीश पुरी थोरी बन जही, अमिताभ बच्चन, ओमन तो नहा के। तो बाणधारी अर्जुन कहे, करण, हाँ जी। तोर भुजा में हिम्मत और ताकत हे, तो लड़ाई के तैयारी कर, फालतू बड़बड़ा झन। वाह भाई वाह। जब शेर के सामने जब सवा शेर आथे ना, हाँ। तभे लड़ाई मजा आथे। वाह भाई वाह। ये बात ला जब कर्णदानी सुनिस, हाँ जी। तो कहे, बोल, कौन कौन से बाण के उपयोग करबे? वाह भाई। कहे, तैं जान, मैं नहीं जानों। काबर? काबर? सावन बिना बरसा ना बरसे भैया, भादो के बिना ना कड़के ना। सावन बिना बरसा ना बरसे भैया, भादो के बिना बिजली ना कड़के ना। ये पांचों भाई पांडव हो। सावन बिना एक तरफ पांचों भाई पांडव तैयारी करे लड़ाई के। ये तरफ कौरवन के सेना रे। यार, आखिरी सेना खड़े हे। उठाए गांडीव धनुष, लगाए बाण। ई डहर छोड़ दो बाण ला। छोड़ दे, बहुत गोठियावत हे। कतका साल ओढ़ाबे, कतका चिंता तोला वो अपन सास की कोने दाई, काकी सास ओढ़ लेवा कहत हे। लइका ला ओढ़ावत हे वो। आय, ये डहर बाण ला छोड़ो का महाराज? छोड़ दे। छोड़ दे कथे नोनी पीला हमर प्रजाति के मन बइठे। नी छोड़ो, हमरे दल ह जादा दिखत हे। ये डहर छोड़ो का कहत हे? कौन भविष्य हे देश के? ये पुर्रू मन काय भविष्य हे कथों मैं। हैं, मोबाइले भर म तो मोला हूबहूब नइ देखत हे, मोबाइल म तो रात दिन देखत हे रे। हैं? मोबाइले म बिगड़त हे बेटा, झन अत्याचार। हाँ, तो डहर छोड़ दादा, हाँ, भगवा कलर पहिरे साथ तनी छोड़। ये डहर छोड़ दो का? छोड़ दे, ओकरे डहर छोड़ दे। त कैमरा वाले ह तो काट दिही मोर गोठ ला। बने देख के खड़े रहिबे, वो डहर उलंडबे झन कथों मैं दादा। टीप म खड़े हो गे हा। कोने हमर ससुर बेटा हे काय हो? हे ना? त जा, वो डहर, रोड डहर जेन किंदरत होही ना, टावर नइ धरे, तेरे डहर धरबे कहा। जय हो। धरा रा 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 रा। ए भैया। जोरदार ताली। बाढ़ के बरसा मुर्दा के ढेर लगे रहे। हाँ? विमान ला छोड़ के देवता मन भगावे का। हमर जीवन नहीं बाँचा। भागो, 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 भागो। दूसरा राजा कथे, कहाँ भागहूँ? हाँ? आज तो भागहू अउ काली पट ले मरहू। वाह भाई वाह। जाना क्यों घबराना, एक दिन राम के यहाँ है जाना। हाँ। है ना? हाँ जी। हमर काम हे राजा संग लड़ाई करना। हाँ। काबर? काबर? मालिक खोजय काम अउ नौकर खोजय दाम। वाह भाई वाह। मालिक ला काम से मतलब रखथे अउ नौकर ला अपन दाम से मतलब। जय हो। अउ कोनो कपड़ा वाले ह राख लिस ओला नौकरी म, अउ कहूँ दीपावली के गिफ्ट नइ दिस त भई गे चार ठन चद्दर गायब। जय हो। ओला मुसवा लेगे, बिलई लेगे कि कोनो लेगे, हम नइ जानन कहा। काय तो कपड़ा ठेका ले हन, देखाय ठेका ले हन, लेगे ठेका ले हन। वाह भाई वाह। है ना? तो मालिक का मतलब होता है जिम्मेदारी। जय हो। और नौकर का मतलब होता है दास। और दोनों की बड़ा जोड़ी है महाराज। हाँ जी। तो दूसरा राजा कथे, कहाँ भगहू? हाँ। आज तो भगहू, काली पट ले मरहू बाबा। हमर काम है राजा के संग आए हन लड़ाई करना। जीवन मरण की बात कौन कहे? वाह भाई वाह। यहाँ दूसरा राजा कहे। हाँ। दोनों दल में ऐसे बान चलत हे। कैसे? कि आने वाला परलय ना हो जाए। वाह भाई वाह। तो तीसरा राजा कहे, तुम सफ्फा पागल हो बड़े भैया। हाँ जी। अरे भैया, जहाँ धर्म है वहाँ कृष्ण। हाँ। और जहाँ कृष्ण है वहाँ विजय होने में संदेह नहीं है। भोला ला पूछे पार्वती हो, शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती हो, शंकर ला पूछे पार्वती। देखे, पार्वती कथे, भोला। का बतावां तोला? एक बात बतावा मोला। का बात हे? तुमन तो कथा कौरव अउ पांडव दल में देवी देवता के लइका हे। हाँ। त ये मन काबर मरे बर झपावत हे कथे? जय हो। शंकर भगवान कथे, तैं जान काबर तैं महतारी हे। जय हो। शंकर भगवान महतारी हे। पार्वती ला कहत हे। अच्छा। कथे, हाँ। जैसे जैसे घर दुआर तैसे तैसे फैका। हाँ। अउ जैसने जैसने देवी देवता तैसने तैसने लइका। जय हो। हमन लीला करथन, अउ ये मन टूरा मन उतारत हे अपन आप को। जय हो। कई झन मन तो शंकर भगवान मन गांजा पियत हे, हमला पिए म का हे रे? जय हो। एक दिन भेंट डरेंव झन छोकरा ला, कैसे रे, के दारू मन मउहा पिए शुरू कर देस बेटा? कथे, हाँ मौसी, कर तो दे हँव। त कैसे? त तहीं कहे हवस हसवा, भगवान के ला कुछु ला धरे करा रे, कुछु काम ला करे करा। हाँ। त भई गे वही म भुला। जय हो। त मैं कथों, बेटा, दारू गांजा ला पीना पाप हे। त कैसे पाप हे? अरे बाबा, तैं ह पिए ह, त ओती तो हलकानी। हाँ। त कथे, जब मैं पापी हो जाहूँ मौसी, त मोले बड़े महा महा पापी महादेव ह तो उज्जैन म बैठे हे। जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। त मैं कथों, का होगे उज्जैन वाले ला? तो कथे, तें नी जानस मौसी, ते हमी मन ला दारू गांजा पियत देखत हस, ओती जा उज्जैन म देखबे, ढरकावत हे ओ, कती जावत हे गम नी पा। जय हो। काल भैरव ह? काल भैरव ह? हाँ। उहाँ नरियर वरियर नहीं चढ़े, उहाँ चेपटी सीसी लेके जात ह टन्नक। जय हो। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार है, जो भी मांगो सो देने को तैयार है। भोले बाबा का दरबार कैलाश है, भोले बाबा का दरबार कैलाश है, जो भी मांगो सो देने को तैयार, जो भी मांगो सो देने को तैयार। अलख निरंजन। शंकर भगवान ला पियाबे त तो दिही। हाँ। त कइसे पियाबे? कइसे? उहाँ खुद मिलथे पौवा ह, त पीथे। गौरी गौरा मन ला देखबे, ओ बम बम चढ़े रही, तहाँ चिलम ला लावा रे, सब दम इही म हे कह। खावत हे सोंटई। एक पतरी रैनी झैनी राय रतनपुर। एक पतरी रैनी झैनी राय रतनपुर दाई, राय रतनपुर। हाँ। ओला चढ़त हे का ओ? अई झूल झूल के गावत हे का ओ? मैं ह चढ़त हे कहत हँव महाराज। त ये तरफ तो कहे पार्वती, ते कोन कोती? ये देवी देवता कोन हे? कोन हे? ये जो कर्ण दानी हे वो सूर्य के पुत्र हे। हाँ। और जेन अर्जुन हे तेन हा इंद्र के पुत्र हे। जय हो। वो ह अपन परिवार के, अपन भाई बंधु के कारण वो खड़े हे, और ये जो कर्ण दानी हे वो मात्र एहसान के नाम से खड़े हे। जय हो। एक दोस्ती में, काबर? काबर? दोस्ती वही है जो जीवन में दोष ना लगाए। जय हो। अब आजकल के दोस्ती ला कहाँ पाबे? हाथी मेरा साथी देखे पिक्चर ला, वो मनुष्य हाथी मेर दोस्ती करे हे। हैं? यही हमर छत्तीसगढ़ हे बहिनी, घर के लक्ष्मी ला रखे बर जगह नहीं, कुकुर के मुंह ला चाटत हे। जय हो। भगवानो थर हे, अउ का होही, भगवानेच मालिक हे कहत हे। जय हो। हरि दर्शन कब होएगा भोलानाथ पूछे पार्वती रामा, प्रभु दर्शन कब होएगा भोलानाथ पूछे पार्वती रामा, हरि दर्शन कब होएगा भोलानाथ पूछे पार्वती। ये एक तरफ या मंदोदर के सेना रे। भोलानाथ पूछे पार्वती। एक तरफ या मंदोदर के सेना रे। भोलानाथ पूछे पार्वती। रामा। हरि दर्शन कब होइहै भोलानाथ पूछे पार्वती रामा। प्रभु दर्शन कब होइहै भोलानाथ पूछे पार्वती रामा। हरि दर्शन कब होइहै भोलानाथ पूछे पार्वती। कृष्ण भगवान रथ में बैठे बैठे महादेव पार्वती ला देखत हे। हाँ? कहथे, वाह भोला, का बतावां तोला? का बतावां तोला? जय हो। अरे शिव पुराण मा तोला बुलाए हे, त हमन तो बुलाए हे यार। हाँ। त ये तरफ करण अर्जुन के माते लड़ाई। कैसे? और दूसरी ओर भीमसेन हाथ में गदा ले मचलत भीमसेन। भैया, मचलत भीमसेन आगे बढ़े भाई। मचलत भीमसेन आगे बढ़े भाई। ए, मचलत भीमसेन आगे बढ़े भाई। भीमसेन आगे बढ़े भाई। वो तो चलत आगे बढ़े भाई। वो तो मचलत चलत आगे बढ़े भाई। भीमसेन दोनों दल के बीच में घुस गए। हाँ? गदाधारी भीमसेन कहे, मैं तो सोचत रहेंव मोला देख के कौरव मन सामने आही। हाँ जी। परंतु ये मन सैना सैना दिखथे, कौरव गए तो गए कहाँ? हाँ? अउ जब तक उपद्रव मैं नहीं करहूँ, हाँ। तब तक कौरव मन सामने नहीं आवय। ये सोच के गदाधारी अपन गदा ला लेके रथ के पहिया में घुसा दे। हाँ। तो रथ अउ घोड़ा दोनों हड़बड़ा गे। हाँ जी। तब के ताकत भर भीमसेन अपन भुजा ला बढ़ावे का। का? धररररररर। जब रथ ला फेंके, हाँ? तो हाथ म धरे रहे तेनो चूराचूर। हाँ जी। अउ नीचे म दबे रहे तेनो चूराचूर। तेनो चकनाचूर। हाँ। तो बिचारा मन नीचे म दबे दबे कहे का? का कहे? बचाओ, बचाओ, बचाओ। जय हो। गदाधारी भीमसेन कहे, बचाने वाला कम से कम सामने म तो बुला। हाँ जी। देख दसा भीमसेन। हाँ। लड़े के तैयारी। हाँ। ओती बिचारा मन दबे दबे कहे का? का? मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, बोलन लागे भाई। मर गे, मर गे, मर गे, मर गे, कहन लागे भैया। हाँ, मर गे, मर गे, मर गे, मर गे, बोलन लागे भाई। ये दोनों दल में मर गे, कहन लागे भाई। ए बचाओ। अरे बचाओ, कोई है, बचाओ, बचाओ, बचाओ। देख दसा भीमसेन, लड़े के तैयारी। दुशासन मन में सोचे हाँ। कि सेना सेना में अतका खलबली मचे हे। हाँ। हो सकथे पहलवान मन, पांडव मन कहीं पहलवान तो नहीं बुलाए? हाँ जी। पांडव मन बाहर से पहलवान तो नहीं बुलाए? हाँ। ये सोच के दुशासन आगे बढ़े। हाँ। अउ वही में जाके झपा गे, जेमे गदाधारी भीमसेन दबोचे रहा। वाह भाई वाह। का बतावां भाई, वही गदाधारी भीमसेन दबोचे रहे। हाँ। दोनों सेना ला। हाँ। हाथ में धरे रहे तेनो चूराचूर। हाँ जी। तेनो चूराचूर। दुशासन में मन कहे। हाँ। हाँ, मैं तो सोचत रहेंव पांडव मन बाहर से पहलवान बुलाए हे। हाँ। ये तो गदाधारी भीमसेन। अच्छा। एक झन नहीं, दू दू झन ला मार के पटके हे। हाँ। अउ जब तक मैं आवाज नहीं दूं, तब तक गदाधारी भीमसेन छोड़ने वाला नहीं है। वाह भाई वाह। भीमसेन? हाँ। अजी ओ भीमसेन। हाँ। अरे मारे से लगे या बोलेगा, कहना मानो हमार। ए भीमसेन। हाँ। तुझे लड़ना है तो मेरे साथ लड़िए। हाँ जी। ये सेना के साथ में कोई फायदा नहीं। वाह भाई। तब कृष्ण भगवान कहे, अब नहीं बाँचे ओखर ददा ह कहे। हाँ। ये कन्हैया हरे। वही समय वही मेरा राम। ए दे बीरवा रे, वही समय वही मेरा राम। ए दे करिया रे, वही समय वही मेरा राम। दुशासन के बात गदाधारी भीमसेन सुने। हाँ। तब पीछे पलट गए। जाओ जी। जय हो। आज 17वां दिन के लड़ाई में हाँ। आज तोर मोर मुलाकात पहली बार हे। हाँ जी। तो बोल, कैसे लड़ाई लड़बे? हाँ। अउ फेर जब तैं सामने च मैं आ गे हस, हाँ जी। त ये बिचारा मन ला मैं मार के का करूं? वाह भाई वाह। धक्का मार के कहे, "जाओ।" का बोकर बोकर मुड़ देखत हे रे? हाँ जी। मोर संग में लड़ने वाला तो आगे हे। हाँ जी। दुशासन कहे, बाप रे बाप, अगर गदा युद्ध कहत हव, हाँ। तो गुरु द्रोणा मेर सीखे तो सीखे, भैया बलराम मेर एक्स्ट्रा जाके सीखे। वाह भाई वाह। तो भीमसेन के आगे मा गदा युद्ध में तो बिल्कुल जीरो हों। जय हो। तो भीमसेन के बात में कहे, अरे गदा युद्ध नहीं भैया, हाँ? लड़ना है तो मल्ल युद्ध हो जा। वाह भाई वाह। गदाधारी गदा ला अपन लेके दुशासन घला अपन गदा ल रख दिस। जय हो। वो तो जंघा ला ठठावत हे। वो तो भुजा ला बड़ावत हे भाई। वो तो जंघा ला ठठावत हे। वो तो भुजा ला बड़ावत हे भाई। हो जाए। ये दे भुजा ला भुजा मा मिलावत हे। ये दे लाड़ा ला लावे भाई। ये भीमा अउ सेन दुशासन। ये दे लाड़ा ला लावे। जमे रहे। हाँ। और दोनों के हाथ फिसलत रहे। हाँ जी। ओमन तेल लगाए रहे रागी। हाँ। का तेल लगाए रहे? सरसों तेल लगाए रहे। हैं? सरसों तेल। नहीं, माटी तेल लगा के आए। जय हो। लड़ाई झगड़ा के मामला हे। हाँ। लहसुन ला कड़का के सरसों तेल डाल दे। आय ना, फली तेल लगाथव, का लगाथव? हाथ गोड़ पिराथे त। तुहू मन कम नहीं हो, पति ला पटकी पटका करत हो, फट ले जान रही देखे। मैं लड़ाई झगड़ा गोठ ला गोठियाथों, सेवा बर नहीं कहत। मन के बात ला कार बोल दिए भाई। आय ना। हाँ। त दूनों झन महाराज, हाँ। जब फिसली के फिसला होवय तब के जाके। जय हो। वो तो धक्की के धक्का। वो तो लड़न लागे भाई। ये दे लड़न लागे। छाती म मार पैर रख के दबोच उठा रहे। अब भुजा ला धर के महाराज धरा रा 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 रा। दुशासन कहे, "बचाओ, बचाओ, बचाओ। कोई है? बचाओ, बचाओ।" देख दशा भीमसेन मारे के तैयारी दुशासन ला। हाँ। आ एती बेचारा दर्द म कड़हत रहे, बचाओ। तो देख के गदाधारी भीमसेन कहे, "अरे ओ नीच दुशासन, हाँ जी। याद कर ले, हाँ। जेन तोर प्राण की रक्षा करे।" वाह भाई वाह। तब फेर बेचारा दुशासन कथे, "हमला बचाओ, बचाओ, बचाओ।" तो वहाँ कौन सामने वाले हैं? वहाँ कोई सामने में नहीं आए। हाँ। तब के दारी चिल्ला के मार गुस्सा के मारे भीमसेन कहे, "कोई है? कौन है पांडव दल में जो ये दुशासन की प्राण की रक्षा करे?" हाँ जी। अर्जुन कथे, "ले, कौरव ला कहे, कहे पांडव दल चिल्लावा।" जय हो। हैं? ये होश में नहीं है का? फेर चिल्लावे, "कोई है? कौन है पांडव दल में जो ये दुशासन के प्राण की रक्षा करे?" वाह भाई वाह। फेर अर्जुन कहे, "देखत हस कन्हैया, एक झन दुशासन ला का पछाड़े हे, अपन आप ला शेर समझत।" जय हो। हे गिरधारी, हे बनवारी, हाँ। मोर रथ ला ओ भीमसेन के सामने म खड़े तो कर दे। हाँ। अरे महूं तो बतांव कि वो शेर हवय तो ओखर भाई सवा शेर हवय। वाह भाई वाह। अपने छ माता कुंती के पेट ले नहीं होय होही, हमन तो होय। अच्छा। हैं? हाँ जी। तब के दारी कृष्ण भगवान पलट के अर्जुन ला देखे का? का? कहे, "अर्जुन, तैं का करत हस? अरे भैया, गदाधारी भीमसेन के तो ताकत के अंदाजा नहीं है तो मैं बताऊं।" का बात है? अरे वही नरसिंह रूप धारण हे, जो मैं भक्त प्रहलाद बर वो रूप ला वो खंभा में धारण करके फोड़ के निकले रहे। जय हो। अरे भैया, तहूँ देख अउ महूँ ला देखन दे, फालतू बड़बड़ा झन। जय हो। आज ना तो तोर गांडू धनुष काम आय अउ ना मोर चक्र सुदर्शन। वाह भाई वाह। अरे तहूँ देख भैया, महूँ ला देख। काबर? काबर? अर्जुन कथे, "कइसे कन्हैया, ये भीम ला देख के डरावत हस?" हाँ जी। कृष्ण भगवान कथे, "भीम ह मोले बड़े त मैं ओखर इज्जत करत नहीं हूँ। ओहा अइसे गुस्सा हे, अपन प्रतिज्ञा ला सामने म लाय।" वाह भाई वाह। तो अर्जुन के बात कृष्ण भगवान ला समझ नहीं आई तो कथे, कन्हैया, का बात है? अई एला नइ जानन ददा काला नहीं जाना, नहीं जाना जी। कृष्ण भगवान कहे, ठाकुर के जात ठठाए भला जानथा। हाँ। हैं? अरे ठाकुर जी तो कृष्ण भगवान स्वयं हे। हाँ जी। कहथे, भैया, मोरे कस धैर्यवान हो, तहूँ धैर्य धारण करना सीखो। हाँ। धीर में खीर मिलता है, अउ जादेच कहूँ डबका दे तो खिचड़ी बन जाता है। जय हो। अई एला नइ जानय गजा मोर रतिया के झगड़ा। नहीं जाने हो, एला नहीं जाने। काला काला नहीं जाने हो, एला नहीं जाने। एला नहीं जाने हो, एला नहीं जाने। कृष्ण भगवान कहे। का कहे? भगवान कसम नहीं जानस तभे अतका कुरुक्षेत्र मैदान में पहुंचे हस। काला नहीं जाने? है ना? हाँ। तो कहे अर्जुन ला, कहे जब धर्मराज हा लड़ाई होय से पहिली अपन पितामह ला, अपन गुरु ददा ला मिले गे तो तहीं टोकत रहे। हाँ। हैं? अउ जाने तहाँ ये दे गीता ला सुने ले शुरू कर दी। जय हो। अब आज ये फेर ये दे भीमसेन लड़ाई करे बर शुरू करत हे। हाँ जी। तब फेर बीच में टोकत हे। हाँ। एला नहीं जाने हो, एला नहीं जाने। एला नहीं जाने हो, एला नहीं जाने। काला काला नहीं जाने हो, एला नहीं जाने। एला नहीं जाने हो, एला नहीं जाने। अर्जुन कथे, नहीं जाना, नहीं जाना कहिबे कि कुछु बताबे? हाँ। आगू पाछू हे? तो कथे, बोल, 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 का बोलत हे? तो कृष्ण भगवान कहे, अर्जुन, का बात हे? भजन कीर्तन सार है और बाकी चीज बेकार है। भजन कीर्तन सार है और बाकी चीज बेकार है। ताली ला बजाहा कि महीं बजाहूं कथा तमूरा छोड़ के। भजन कीर्तन सार है और बाकी चीज बेकार है। मोबाइल ला झन फेंकिहा तहाँ बेकार है कहिके, वही तो हमर संस्कार है ना। तो कहे अर्जुन, क्या बात है? सत्संग में वो शक्ति है जो आज कुरुक्षेत्र मैदान में मैंने तुमको जो गीता का उपदेश दिया है, वो तुम्हारे लिए नहीं, किसके लिए? जन कल्याण के लिए दिया है। जय हो। और इनको गीता का उपदेश देने के लिए मुझे पहला आदेश हनुमान जी ने दिया। हाँ। और हनुमान जी के नाम से मैंने गीता का प्रचार प्रसारण किया है। जय हो। तो कहे का? हम न जानथन भैया, तैं का कहिबे तेला का तैं जानत हस। तो कहे का? का? दार रांधेंव भात रांधेंव घी के डारेंव बघार। दार रांधेंव भात रांधेंव घी के डारेंव बघार। ए, दार रांधेंव भात रांधेंव घी के डारेंव। ओ, दार रांधेंव भात रांधेंव घी के डारेंव बघार। नारद जी, नारायण, नारायण कहिथे द्रौपदी ल कथे, द्रौपदी, अब ए द्रौपदी। देख कोन कोती? ले, मोर कन्हैया, मोर गिरधारी, मोर बनवारी, मोर भाई कहत रहे। हाँ। ओ लड़ाई के झगड़ा म, ओ जिहाँ लड़ाई झगड़ा होवत हे। हाँ जी। अउ तोर प्रतिज्ञा जहाँ पूरा होवत हे, ते मेर तोर भाई कृष्ण हा जाके सत्संग कर। जय हो। द्रौपदी कथे का? तो कथे हाँ। ओ चल ना सुनबे, ओ का का बतावत हे। द्रौपदी कथे का गोठ ला बता दिही दादा। द्रौपदी मन में कहे का? का? दार रांधेंव भात रांधेंव घी के डारेंव बघार। दार रांधेंव भात रांधेंव घी के डारेंव बघार। दार रांधेंव भात रांधेंव घी के डारेंव। ओए! दार रांधेंव भात रांधेंव घी के डारेंव बघार। द्रौपदी कहे दार रांधेंव भात रांधेंव घी के डारेंव बघार। हाँ। अउ पांडव के संग म दिनमान बने रथन, मगर रात के होथन झगड़ा। जय हो। त कथे, झगड़ा? त कथे, हाँ। आ येला नइ जानय गजा मोर रतिया के झगड़ा। एला नइ जानय गजा मोर रतिया के झगड़ा ला नइ जानय। एला नइ जानय गजा मोर रतिया के झगड़ा ला नइ जानय। जय हो। हे अर्जुन, भगवान कसम भाई, तोला एक ठन बात बताथंव, माँ कसम, तैं सुनबे त बताहूँ। का बात हे? अर्जुन कहे, बोल, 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 का बतावत हस तेला? तो कहे, सतयुग में ना, सतयुग में? हाँ। जेला जानव तेला मानव रे भाई। जय हो। तो सतयुग में एक ठन लइका होइस यार। कैसे लइका? कैसे लइका? हाँ। ले बता भला, कैसना लइका कथे? बिन ददा के लइका दादा। जय हो। बिन ददा के लइका? हाँ ता। हाँ, कुछ सप्रेम है प्रीतु पटेल के तरफ से 501 रुपये सप्रेम भेंट। बोल की श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। ताली ला तो बजाय करा ओ, सुकुरदुम हो जाथा ओ, हाथ गोड़ ला लमा लमा के बइठे हे बहिनी। आज आखिरी दिन हे ना। हाँ, कथे तहाँ कल जाने नहीं रहा कोनो। आज तो हमार का स्थापना हे महाराज अयोध्या के? राम मंदिर के। आय ना? हाँ जी। फोन करे रहे राम ला, आ जाबे बेटा। हमरो एती काबर कृष्ण भगवान के पंडवानी करत हन। ओ महादेव के कथा मा बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। तो अर्जुन कहे बिन ददा के लइका? हाँ। तो कथे हाँ, सतयुग में बिन ददा के लइका। कैसे? त कोने? कोने? हाथ उठाओ। सतयुग मा बिन ददा के लइका कोने? कोने? कोने माया? ए, बजाओ ताली। देख, अउ सही बजाथे मानो, ओखरे डहर हो जाथे। ले बता, हमरो पार्टी के मन दू पार्टी हे का महाराज? हैं? तो बिन ददा के लइका काखर ए, कोने? हैं? का कोन? कथे? जेन बताही तेला 100 रुपया दिए जाही। जय हो। अउ जेन गलत बताही ते ओमा चार ठा शून्य लग जाही। हाँ जी। भौजी कथे काय हा? हाँ जी। देखे ओला वो। हौजी कथे, भौजी कथे, पता नहीं पाथे। त सतयुग मा कोन लइका ए? कोन लइका ए? हाथ उठा। ले। करन नो हे बेटी, ओ द्वापर युग मा करन हवय, ओ तो सतयुग के गोठ ला गोठियात हे। जय हो। अउ मोला बिजरावत हे। हाँ, अउ से। बता दा, कोन लइका ए? बता दे। घर घर मा हवय गणेश देवता, निहुरा के मैं पइया। ए, घर घर मा हवय गणेश देवता, निहुरा के मैं पइया लागा। घर घर मा हवय गणेश देवता, निहुरा के मैं पइया लागा। ए, घर घर मा हवय गणेश देवता, निहुरा के मैं पइया लागा। बोल दे गणेश भगवान की जय। गणेश भगवान के चोचला करबो, छुछुआ मुसवा काय चोचला कथा। हाँ। कैसे बहिनी? कैसे? आ गणेश भगवान के चोचला। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। हाँ। माता है पार्वती, तोर दादा महादेवा। जय हो। एक दंत दयावान तो चार भुजाधारी। हाँ। अब मुसवा उपद्रव करत हे, मारबो त झन देहा गारी। जय हो। घर घर मा हवय गणेश देवता, निहुरा के मैं पइया। हे, घर घर मा हवय गणेश देवता, निहुरा के मैं पइया लागा। जय हो। बोल दे गजानन स्वामी की जय। तब ओहू पार्वती बिन ददा के लइका कैसे कर रहिस महाराज? कैसे? पार्वती शंकर भगवान बैठे रहे एक जगह। हाँ। बर के नीचे म। हाँ जी। कैलाश में बरगद के पेड़ के नीचे बैठे रहे। हाँ। अउ पार्वती कथे, स्वामी, क्या बात है प्रिय? एक ठन गोठ को गोठियाऊं कहा। गोठियाइए, गोठियाइए। बोलो, क्या बात है? तो कथे, देखो भाई, मोला लाज लगती है। अब काय लजाना शर्माना, पति में कहूँ। हाँ। तो नहीं, मैं कैसे बताऊँ? जय हो। मर्यादा के नाम नारी हो। हाँ। हैं? मर्यादा के नाम नारी और जिम्मेदारी के नाम पुरुष है। जय हो। जिस नारी में लाज नहीं और जिस पुरुष में जिम्मेदारी नहीं, उनका जीवन धिक्कार है। जय हो। तालियां बजाहा वो भौजी मन। आय ना? तो बहिनी हो, ओह तुहरेच मन बर मर्यादा बनाए हे। काबर? काबर? या देवी सर्वभूतेषु भूतेषु वह शक्ति रूपेण संस्थिता। संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, महाशक्ति नमः तस्यै। नमो नमः। यह पुरुष मन बर स्तुति नो हे, नारी मन बर स्तुति हे। हाँ। या देवी सर्वभूतेषु, या देवा नहीं कहत हे, है ना? हाँ। तुमन देविया, तुमन देवय, त तुहर मन बर ज्यादा स्तुति, शक्ति हे त। हाँ। कौन कौन शक्ति, हाथ उठा। काले कानन पेंडारी में लेगबे, बघम चढ़ा चढ़ा के, इखर मन के ट्राई लेबे। हाँ। महूं बैठे रहे बहिनी, बघवा में नहीं, कुकुर में। जय। ओहू कुकुर ह। हाँ। मैं केहेंव, भाई दादा, मैं ओइसना शक्ति नो हँव दादा। मैं केहेंव, I am sorry, अइसे केहेंव। मान गे। मैं केहेंव, का भाई गे दादा, मैं नो हँव रे, तोर दाई। बहिनी हो, तुँहर मन से मैं बिनती करथँव। का बिनती हे? कि तुमन शक्ति के अवतार आ, तो जहाँ शक्ति का वास है, वही परिवार खुशहाल है। देखत हस हमर मौसी दाई ला, हलातेच हे मुड़ी ला, काय कहत हे बर। हैं? तो पार्वती ला जब शंकर भगवान कहे, पार्वती, तैं कोन कोती? ध्यान देबे मोर कोती। हाँ जी। पार्वती पूछत हे, भोला, का बतावँव तोला? अतका मुड़ी मुड़ी के माला पहिरे हा, काखर माला हे? त कथे, मेरे मुड़ी को खराब मत करो, कहा। जय हो। सब तोरे मुड़ी के पहिने हे माला ला। हाँ। तो कथे, कइसे? तो कइसे? कथे, का कइसे? बुझबुझी हस तैं। तो कथे, काबर बुझबुझी कहत हस? तो कथे, हाँ, मैं तोला शादी से पहिली एके बात कहे रहेंव। का बात? कि जैसा मैं रखूंगा वैसी रहना। जय हो। त तैं कोनो जनम म सोझ बाय नइ रहे। हैं? दक्ष प्रजापति के यहाँ जन्म लिए, त कोनो दाई ददा अपन लइका ला गड्ढा म नइ ढकेलय बहिनी। हाँ। आय ना? हाँ। सती ला बार बार दक्ष प्रजापति कथे, बेटी, तैं हा रानी नहीं, महारानी, सती महारानी आय। जय हो। दक्ष प्रजापति के बड़े पुत्री सती रानी। तेन हा ओ नारद जी ला गुरु बनाइस, तहाँ ओ भड़काइस, तहाँ महादेव डहर गइस। वही जो नारी अपने पिता की नहीं हो सकती, वो पति की कभी नहीं हो सकती। जय हो। जे नारी अपन पिता के लाज नइ रखे, हाँ। तेन अपन जाके ससुराल म पति के बिल्कुल लाज नइ रख सके। जय हो। शंकर भगवान समझ गे, जिहाँ ले गलती ला उठाए हस, तिहें जा सकलाबे के। सती ह स्वाहा। जय हो। आय ना? हाँ। तो शंकर भगवान के बात ला सुन के पार्वती गुस्सा गे। काबर? देवी चल अकेला, पार्वती। ये कोन कोती? गुस्सा के मारे शंकर भगवान के स्थान ला छोड़ के हाँ। गुफा की ओर पहुंचा। अच्छा। देवी चल अकेला, गौरी महारानी, देवी पार्वती हे, शक्ति के अवतारी, जगदम्बा भवानी, ये दे उमा भवानी, चल रद्दा डहर वो, गुफा म अउ देखय, कउन ला मैं बुलावंव, बइला ला बुलावय, बइला हर आवय, बोले माता भवानी, आज्ञा देवा भवानी, तोरे मैं शरण म। नंदी बइला कथे, मैया, हाँ? तैं मोला कइसे बुलाए? तो कथे, देख ना, महादेव ह अइसे म अइसे हो गे, तइसे म तइसे। अई, त ये का गोठ? तो कथे, हाँ, तो एक काम करो। का बात हे? ओ मोर कई जनम के पिछले गोठ ल बताए हे। हाँ? अउ तैं अमर नइ हस कहत हे, महूँ कुछु साधना करंव का रे। जय हो। तो नंदी महाराज ला बइठार दिन। अउ नंदी महाराज ला बइठारे के बाद कथे, अजी ए नंदी महाराज, यहाँ किसी को अंदर आने मत देना। अउ नंदी महाराज पूछी हलावत बइठे। जय हो। अउ पार्वती भीतरी म चल दिन। अउ नंदी महाराज बइठेच हे। जय हो। शंकर भगवान पहुंच गे। आगे भोला गा ये दे आगे गा। अलख निरंजन। बोल बम। नंदी महाराज देखे, अरे। हाँ? आगे भोला गा कइसे आगे गा। हाथ में त्रिशूल डमरू। हाँ। अउ रेंगत आवत हे। अच्छा। आहा। अंगे भभूति मिरगन छाला। डमरू ला वो बजावे कइसे? अलख निरंजन। मैं कुछ काम से आया हूँ।" नंदी महाराज कथे, "क्या काम से?" तो कथे, "अंदर के भीतरी में पार्वती माता बैठी हुई है और आपको अनुमति नहीं है।" शंकर भगवान कथे, "बइला काखर आस?" त कथे, "तोर आंव।" "खावत काखर हस?" "तोर।" जय हो। त दांत ला कइसे निपोरत हस मोर त? अम्मा, अम्मा। शंकर भगवान कथे, "तोर पापा बेटा," अइसे। जय हो। तोर अम्मे तो खोजत हंव रे, कहाँ कहे रे? तब जाके पार्वती, का बतावंव भाई, वही समय वही बेरा राम जी हरि। एक बोलत जी, वही समय वही बेरा राम जी हरि। पार्वती एक बोलत जी, वही समय वही पानी में मंत्र वहन करत रहे। हाँ। अउ पानी के परछाई ला देख के हाँ। पार्वती मंत्र वहन करत रहे। हाँ। ओम क्लीम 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 चामुंडाय विच्चै नमः। शंकर भगवान कथे, "एह टोनही सिखाथे का रे?" अउ वो ध्यान म हवय। हाँ। ओम क्लीम क्लीम क्लीम। शंकर भगवान के गा तिड़ी बिड़ी। पार्वती, ए पार्वती। ते कोन कोती? अरे मारे चिल्ला के या बोले गा, कहना मानो हमार। अरे काम ला झन कर पार्वती, ए तोर बस की बात नहीं। अच्छा। ये भवानी हा गा। वही समय वही बेरा राम जी। ए जे बोला तेरे, वही समय वही बेरा राम जी। ए जे गुना तेरी, वही समय वही बेरा राम जी। पार्वती गुस्सा के मारे आँख लाल लाल हो गे। हाँ? सोच विचार लगाइन हाँ जी। कि ये मन मोला ना अइसने जुर मिल के खिल्ली उड़ावत होही। हाँ। देखिया भूत धरथे कोनो ना। बारे कल्लू तैं। ए? हाँ। भूत धरथे त कइसे करथे हो? कइसे? कोन कोन ला धरथे भूत? हाथ उठा। आई, नइ धरय तुमन ला भूत परेत? कै झन ला देवता धरथे? हाथ उठा। कै झन ला देवता चढ़थे कथों? अब कहाँ चढ़ही, वो तो बघवा म चढ़े, तुँहर ऊपर थोड़ी चढ़ही कथों मैं। जय हो। अरे हाँ, देखो, हाथ ले कथे बघवा ह वो। त पार्वती समझ जथे, अउ पार्वती अमावस्या के रात में अपन सिसका ला, मइल ला छोड़वा के, अउ बिना बता चेता के गुफा मेर पहुंच जथे। जय हो। मन के बाते मन मा सोचय गा। पार्वती अपन मइल से एक पुतला बनाथे, जइसे एक मूर्तिकार पैरा के ढांचा बना के तैयारी करथे, वइसने वो मइल के पुतला बनाथे। अब पुतला ला बनाए के बाद जीव पार देथे, वो लइका प्रकट हो जाथे। आई, वो लइका, हाँ। कथे, "जो आज्ञा मातेश्वरी, मैं कौन हूँ?" What is your name? Parvati कथे, "बेटा, मैं गौरी हूँ अउ मोर गणना से तोर उत्पत्ति होहे, तुम्हारा नाम गणपति होगा।" जय हो। बोलो गजानन स्वामी की। जय। मन के बाते मन मा सोचय गा। ये बोला ना लागे भाई। वही समय वही बेरा गा, ये बोला ना लागे भाई। मन के बाते मन मा सोचय गा, ये कहा ना लागे भाई। बोल दे गजानन स्वामी की। अउ पार्वती कथे, "मैं गौरी हूँ और मेरे गणना से तुम्हारा उत्पत्ति हुआ है। आज के बाद तुम्हारा नाम गणपति रखा जाएगा।" बोल दे गजानन स्वामी की। हाँ, कुछ समय भेंट आप है परम सम्मानी महेंद्र लोनिया गुरु जी की तरफ से 501 रुपये समय भेंट। बोल उनकी श्रद्धा भक्ति की जय, भक्त भगवान की जय। त वही ला चिन्ह डरे हे महाराज। काला? गुरुजी ला? गुरुजी ला। जी बेचारा दिन भर शुरू रथे। हैं? हमरो नोनी पीला मन दिही देखबे झोंके नहीं सकबे। नोनी पीला मन कमजोर हे। कोन ला? सात भंवरा पाछू पाछू किंदरत हे, बात झन करिहा। कैसे वा? काखर रीजनल शादी होय, हाथ उठा। रीजनल शादी, रास बरन मिला के, परिवार मन ला देखा के, पानी ग्रहण कतका जुआर होही महाराज, बतावा तो, कतका जुआर बिदा होही महाराज, बतावा तो। आय? ओला रीजनल शादी कथे। ये कतेली चढ़ गे, ये कतेली चढ़ गे हो देव नारायण, मड़वा म दुलरू। दुई तेली चढ़ गे, दुई तेली चढ़ गे हो देव नारायण, हो देव नारायण, मड़वा म। रइहा। तुमन के तेलिया हो? तीन तेलिया। वाह। तुमला पूछत। मोला बताइस हे। हाँ बहिनी, के तेलिया? देखे, मैं बताए। छे सात तेलियन कह। अरे सरनेम ला नहीं पूछत हव, वो चढ़े वाला तेल ला कहत। हैं? कै तेलिया? तीन तेलिया। आय ना, तीन तिगड़ा काम बिगड़ा का, चुप रह। हमन चार तेलियन, तुमन कै तेलिया बहिनी? पाँच तेलिया। कतका चट रही तोर पैसा ला तो काटी हम यहाँ कहिथे। कैमरा वाले भैया, तुमन के तेलिया हे कतका? पाँच तेलिया, पाँच तेलिया। पूरा डब्बा के तेलन कहत, ले बता भला। तीन तेली चढ़ गे, चार तेली चढ़ गे हो देव नारायण, हो देव नारायण, मड़वा म। मड़वा म। तो रीजनल शादी वाले हाथ उठाओ, जेखर अइसने अइसने शादी होय, तेल हरदी मिर्चा चढ़ाय होही ते मन ला कह। अउ नकली शादी वाले कै झन? अउ नकली शादी वाले कोन आ कथे? जेन हा दाई ददा के सलाम नइ करे। पढ़े ला जावत हे एक झन, अउ ओती ले आवत हे लइका धर के तीन झन। हम और वो, अउ एक ठन ये, ओइसने वाले मन रीजनल शादी वाले नो हैं। मैं तुझको भगा लाया हूँ तेरे घर से। तेरे तुझको भगा लाया हूँ तेरे घर से, तेरे बाप के घर से, तेरे बाप के तोर दाई के घर ले। के घर से, तेरे बाप के घर से। त बहिनी, रीजनल शादी वो संस्कृति संस्कार हे। अब कहाँ पाबे? महाराज मन ला खरीद डरत हे दाई, कई झन मन वो रात भर ला मिला दे महाराज, बोला मैं प्रेम करथों। माँ कसम, दिल दिया है तो जान भी देंगे, और नहीं तो फिर तोर जीव ला ले देंगे कहत। महाराज मिल गे, रात भर मिल गे बेटा। अब वो रात भर नहीं मिले हे, छोकरा के कुकुर रासी अउ टूरी के बिलई रासी। धरा रा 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 रा। वइसने शादी वाले मन सकी रथे दादा। कतका बजे आओगे जी? कई झन मन महाराज, छोकरी मन हा मोबाइल धर ले रही, हेलो बाबू, हेलो बाबू, अब तोर सत्यानाश होवय। तैं होने वाला दूल्हा ला बाबू कहिबे त हम बाबू काला कहिबो? जय हो। हैं? तैं आजकल चरित्तर हो नवा नवा हो, ले बता भला। तैं दूल्हे ला बाबू, हेलो बाबू, कितना समय आती? त तोर बाबू काय फुग्गा बेचे जाय? अब ओहू टूरा मन, हेलो सोना, ओती जीना हराम करत हे ओहा। हेलो सोना, ओ भाई के चारे दिन में ना, ओ सोना के रेट बाढ़ गे, 23 के ह 24 म चल दिस। तो शंकर भगवान कहे, ये लइका हो तो गए तो सही, मगर ये लइका खतरा हे। जय हो। तो कहे, थोड़ा देखे जाए। शंकर भगवान पहुंच गे महाराज। धरा रा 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 रा। कथे का? हाँ, हाँ, what is your name? माई भोला कहा। जय हो। कैलाशपति। कैलाशपति का मतलब होता है, उहाँ कतका तपस्या करत गिन हे, ते मन जाथे भर आवय नहीं लहुट के, आज ले कैलाश में बताथे। वही कैलाशपति, संत मन के लाश में बैठने वाले को कैलाशपति कहा जाता है। जय हो। बोल दे शंकर भगवान की जय। शंकर भगवान के बात ला पार्वती समझ गे का? मन के बातें मन म सोचय गा। कहे आज कुछ अलहन होने वाला है। हाँ। अउ शंकर भगवान पहुंच गे। शंकर भगवान कहे, "ओ बालक, कौन हो?" वो लइका कहे, "आपको क्या मतलब?" तो कहे, "अच्छा, छोटा सा बच्चा है और मेरे प्रश्नों का उत्तर टेढ़ा मेढ़ा देता है।" अच्छा। तो कहे, "सोझ बाय बताओ, कौन हो?" शंकर भगवान कहे, "भैया, पार्वती मोर बाई हे, अउ ओला खोजे ले आए हंव।" हाँ। गणेश भगवान कहे, "पार्वती ह तो मोर दाई हे, जय हो। मैं ठेका में आए हंव।" जय हो। मन के बातें मन म सोचय गा। ये बोलना लागे भाई। बोलो श्री रंजन। शंकर भगवान कहे, "पार्वती मोर बाई हे भैया, ओला खोजे ले आए हंव।" गणेश भगवान कथे, "पार्वती ह तो मोर दाई हे भैया, जे बइठे हंव।" जय हो। माँ कसम रे, यहू लइका हक खवा दिन मोला कहा। शंकर भगवान गुस्सा के टरक दिन, कहिस, "ये तीन हट को हटाओ, राज हट, नारी हट अउ ये बाल हट।" जय हो। शंकर भगवान गुस्सा के मारे कैलाश में पहुंच गे। हाँ। बइला हा देख के कथे, "स्वामी, क्या हो गया?" तो कथे, "क्या नहीं हुआ है, जाओ देखो," कथे, "वो बच्चे को हटाओ और रोड से तिरियाओ," कहा। जय हो। तब के दारी बइला हा धरा रा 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 रा। अम्मा! अम्मा! बाबू धरा। अम्मा! बइला ला देखिस ना अम्मा कहा, कहिस, "अम्मा नहीं, तोर बाबू भेजे हे," कहा। धरिस पूछी ला बइला के महाराज। वो तो धीरे धीरे वहाँ पूछी घुमावत। बइला के पूछी ला नान कन लइका घुमा धरे। ओहा धीरे धीरे वहाँ पूछी घुमावत। जहाँ बइठे कैलाशपति जावय गा। अम्मा, फट ले आगे। शंकर भगवान कथे, "अपन पापा मेर आगे बेटा।" जय हो। तोला अम्मा ल खोजे ल भिड़ाय रहेंव, त तैं अपन पापा मेर। देख दसा बइला के, यहाँ इंद्र लोक ले इंद्र ऐरावन हाथी म आवय भैया। देवी देवता में खलबली मच गे गा। एती ब्रह्मा जी आगे। हाँ। ब्रह्मा जी हंस में चढ़ के आगे महाराज। हाँ। अब ब्रह्मा जी जब आइस ना, तो ब्रह्मा जी कथे, "बेटा, का बात हे दाई? छोटा सा बच्चा हो,